नइ छूटे मया के गठान। तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने। चना रे भाजी चरोटा चिखना, चना रे भाजी चरोटा चिखना, नींद नइ आवे बैरी पीछे रिथना, नींद नइ आवे बैरी पीछे रिथना। सावन पानी भादो धान, सावन पानी भादो धान। तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने। पनही ल पहिने आवल गोखी, पनही ल पहिने आवल गोखी, खोर गिजरत मैं आहूँ चोंगी के ओखी, खोर गिजरत मैं आहूँ चोंगी के ओखी। बासी माया मा के अथान, बासी माया मा के अथान। तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे। साजक लकड़ी बरेल भुंगले, साजक लकड़ी बरेल भुंगले, तोर मोर मया नइ छूटे जनम जुग ले, तोर मोर मया नइ छूटे जनम जुग ले। तैं अस चिरैया मैं बिहान, तैं अस चिरैया मैं बिहान। तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने, तोर मोर मया करे ला जाने टूरी वो, तोर मोर मया करे ला जाने। Hello check, hello check. तो सच्चाई सुख नहीं सकती बनावट के उसूलों से। तो सच्चाई सुख नहीं सकती बनावट के उसूलों से। आई खुशबू आ नहीं सकती राजा, तो कागज के फूलों से। तो सोना दिया सोनार को तो चांदी की पायल बना दिया। आई सोना दिया सोनार को तो पायल बना दिया, अउ दिल दिया दिलदार को तो मोला घायल बना दिया। आई माटी के लोंदा मोर करौंदा, आई माटी के लोंदा मोर करौंदा, मया जाने नहीं। मया के चिन्हा मोर गोंदा, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे। माटी के लोंदा मोर करौंदा, मया जाने नहीं। मया के चिन्हा फूल गोंदा, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे। अड़बड़ धनी समझत नइये नैना के गुरतुर भाखा। करके इशारा देखत रहिथे खड़े खड़े वो तमाशा। कहूँ कस सिधवा मोर हितवा, कहूँ कस सिधवा मोर हितवा, मया जाने नहीं। मया के चिन्हा फूल गोंदा, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे, कभू भुलाए नहीं रे। का कहौं पीरित मा मोर बर जान देबे कतका। समुद में पानी हावे, ओतका माया करबे मोला। फूल कस मोहना मन मोहना, फूल कस मोहना मन मोहना, बात माने नहीं। मया के चिन्हा फूल गेंदा, कभू जाने नहीं रे, कभू भुलाए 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 नहीं रे। तिको माते शिवरी। पुण्यधाम। कि विनय करो कर जोर। अरे होई प्रसन्न पुरवाहु सकल। कि मंजू मनोरथ। तो जय गणेश गिरजा के लाला। ला, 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 ला। तो जय गणेश गिरजा के लाला। ओ पहले तुझे मनाऊं मैं। अरे आए हो सभा में तोरी स्वामी, अरे लाज बचा दे हमर। तो माला टोपी सुमरनी, सुमरनी। तो माला टोपी सुमरनी की गुरु ने दी बख्शीश। पग पग में गुरु को बंदगी के चरण नवाऊं। ए भाई नरेश, ए नरेश, ले, देखत हूँ मोर दाई ददा हो। अरे जतका बेर ले आहन, ततका बेर दुनों भाई एक साथ आहन अभी। अउ मैं सुंदर भगवान के कथा ला आप मन के बीच में मति अनुसार टूटी फूटी भाषा से आप मन ला सुनाहूँ। अब ये देख ले, जतका बेर ले आहे, ततका बेर ले मेछरात रहिसे। जइसे भगवान के कथा ला मैं आप मन ला सुनाय हूँ, अब इला देखे ला कतका उंघासी आथे ते देख। ए नरेश, अरे ये नरेश। या मोर खाय के बिचारे नइ हे वो। ले, एला मैं खाय बर चाहत हों। लोग लइका ला खवा के सुता देबे वो भाई। रे नरेश, कस रे? काय? अरे मैं कइसे असन दिखथों मैं हरे? या! मैं तोला जान डरे। ए मोला जान डरे। मैं तोला पहिचान डरे। ए मोला पहिचान डरे। अउ तोला चीन भी डरे। ले, ये मोला जान डरिस। अउ ये मोला पहिचान डरिस। अउ चीन डरिस। ते हा मैं हा? धमतरी तीर के पुरी वाला दशरथ बड़े दाई नो हस बाबा। ए नरेश। काय? अरे मैं पुरी वाला तोर बड़े दाई नो हों गा। का? अरे मैं तोर बड़े भाई रे पगला। त उसने तो कहे हंव पगली। उसने कहेस रे? माँ कसम। रे। भैया। ओए। काय कहत रहे? ए नरेश। काय? अरे देख तो हमन के सौभाग्य मोर भाई। सही बात हे मोर भैया। आज ये भैया घर छट्ठी के उपलक्ष्य मोर भाई। आज ये मान की ममता छत्तीसगढ़ी नाचा पार्टी मन ला बतिस कहिस मोर भाई कि मोर घर नाती आहे, एक छट्ठी के उपलक्ष्य में भैया। ये माँ की ममता छत्तीसगढ़ी नाचा पार्टी नवागांव उपरवाला नया रायपुर मन ला आप मन ला सादर आमंत्रित हे भैया। माँ कसम। माँ कसम भाई। सही। सही बात हे मोर भाई। अरे। नरेश। ओए। ये दाई ददा भाई बहिनी मन बइठे हे, ते मन का कहत हे गा? काय कहत हे? का कहत हे? कइसे? देख तो, अरे जतका बेर ले आहे दशरथ भैया, ततका बेर ले मति अनुसार भगवान के कथा ल अपन मति अनुसार सुनाइस हे। अरे ओकरो साथ में ओकर छोटे भाई नरेश आहे। अरे अलवा जलवा कम से कम हूँ भगवान के कथा ल सुना लेतिस, हम ओकर मुँह ले सुन लेतेन कहिके। अरे ये मन तोर मुँह ला। ये कहा? काए? जतके बेर के आहा। हाँ। खाली भकरे भकर हे। ए नरेश। काय? ये भकर भकर नो हे भैया। कइसे? अरे ये भकर भकर काक सेती हरे। अरे तोर मति यति ओती फिरक गे हे। अरे ये भगवान के कथा ला इही हा तोला आकर्षित करही कहिके। भैया। ओए। ते वाकई में सुंघा डरे। अरे सुंघा नहीं रे पगला। कैसे? अब मैं भगवान के कथा ला सुना डरे हों गा। ये मन हा। हाँ। ये बिरोधा वाला ठेपर्रा काय के? तोर मुंह ला जोहत हे मोर भाई। जोहत हे। हाँ। दाई हो, हाँ। भैया हो, कतका बेर ले जोहत रहू, ले जोहो। अरे ये नरेश। काय? अरे उसन मुंह जोहे बर नहीं आहे मोर भाई। कैसे? अरे भगवान के कथा ला सुनाही कहिके, एकर बर तोर मुंह जोहत हे मन गा। अलवा जलवा। अलवा जलवा मोर भाई। मोला सुनाही कहिके। तोला सुनाही कहिके गा। भैया दशरथ। काय भाई नरेश? मैं सुनाय के ला सुनाहूँ। हाँ। फेर मोर सुनावत ले चिट्टो पोट झन करबे। अरे नहीं करन मोर भाई। काबर? काबर? मोला एक्के झिन पोगरी सुनावन दे। बिल्कुल मोर भाई, एक्के झन सुनाना हे तोला गा। भैया दशरथ। ओए भाई नरेश। तोय अड़बड़ पापी करे हस भैया। वाह भाई, वाह, वाह, वाह। तोय अड़बड़ पापी करे हस भाई, कि दूसरा के नारी ला लाके चरण पकड़ के माफी मांग ले। अरे वोकरो शरण में जाके। अरे नरेश! अरे, कस रे बैकूफ? कैसे? अरे मैं तोला सुंदर भगवान के कथा ला सुनाही केहे हों। ए नरेश। काय? एती आ तो ते हा। काय? कस रे? कैसे? ते मोला साफ साफ बता दे, आज ये भरे समाज में तोला भगवान के कथा सुनाय केहे हों, त मोर घर के बेइज्जती करे केहे हों रे। कस रे पगला? कैसे? मैं काकर घर के बाई ले मैं चुरा के लाहूं रे? नहीं लाय। साफ साफ अभी तोला बताय पड़ही, अउ नहीं तो तोर मुंह नहीं है। त नहीं चिराखस? अरे मैं एक मिनट तो नहीं रख सकूं। सही में नहीं राखस? अरे एक रत्ती नहीं रख सकूं कथों ना। आज के रोजी ल दे दे। अरे सब दे दूंगा। मैं घर चले जाहूं। मैं अकेला के का निपटा लूं मैं? ते मोर आज के रोजी ल दे, मैं जात हूं। अरे चले जा। वो राम जी घर जाके सूत जाहूं, मोला काय करे? जा, जा, जा। ए, गुड्डू पापा। ए! अरे, तोर कुछ शरम आथे त नहीं आ रे? सही में नहीं राखंव। नहीं राखों कहि देंव ना। कम से कम हरू गरू खोवत नहीं राखस। हरू वाला। Hello, hello. राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। दुख सुख के तैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। दुख सुख के तैं संगवारी, नहीं छोड़ंव तोर दुआरी। नहीं राखस या? अरे मैं तो बार बार बोल देंव ना, मैं तोर शकल देखना पसंद नहीं करों मैं। माँ कसम, अब गिल्ला नहीं करों साग भात ला। मैं रखबे नहीं करों, कहि देंव ना, तुरंत हट जा यहाँ से। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। का होगे? वो बात ला नहीं समझे। ए नरेश। कैसे? ते ऐसे बात रख देस मोर भाई। ये बात ला मैं खुद समझ नहीं पाऊं। ये चार झन मोर दाई ददा मन बैठे ते मन का कहत होही? भैया। का बात है? ये रामायण के बात है। ये रामायण के बात है? अउ लंका कांड के बात है। ये लंका कांड के बात है? तब जी। ए नरेश। ओए। ते रामायण के बात कहिथे, लंका कांड के बात कहिथस मोर भाई। ये बात ले चार समाज में दाई ददा मोर भाई बहिनी मन ला सब बता दे। रावण के भाई कौन है? अरे विभीषण है। कहा थो रे खरदूषण। अरे चुप रे, खरदूषण वाला। अरे अरे विभीषण चल दिस रावण के पास। अरे हाँ भाई। भैया रावण, माता जगत जननी सीता माता ते ला के अच्छा काम नहीं करे भैया। हाँ। प्रभु राम के पास पहुंचा दे भाई। हाँ। तोर सन में, हाँ, हम सब परिवार तर जाबो भैया। अरे सही बात है मोर भाई। अरे रावण कहाँ मानिस विभीषण के बात। अरे नहीं मानिस मोर भाई। मार दिस कूद के लात। सही बात है मोर भाई। विभीषण निकल गए राम के पास। राम के पास मोर भाई। बोला तार ले प्रभु। हाँ। तार ले भगवान। विभीषण के होगे बेड़ा पार। सही बात मोर भाई। अउ रावण के होगे सत्यानाश। अरे वाह वाह, सही बात है मोर भाई। अरे नानमुन ज्ञानी समझे है। अरे नरेश, अरे मैं का समझत रहेंव मोर भाई? अरे देख तो मोर छोटे भाई अपन बड़े भाई के आज चार समाज में बेइज्जती करत हे समझत रहेंव मोर भाई। अरे मैं का जानों ये रामायण के बात, वो लंका कांड के बात कहत रहेंव भाई। अब चार आना। चार आना? हाँ। ए नरेश, ते चार आना कथस। अरे आज के ज्यादा, अरे पूरा कार्यक्रम के पैसा ते आज तोला मैं तो सौंपथों मोर भाई। ए नरेश, अरे देख तो हमरा मन के मोर भाग ले भाई। सही बात है मोर भैया। सौभाग्य हमरा मन के मोर बात है भाई। हाँ मोर भाई। आज ये सोनपरी गांव में ये दाई ददा मन के दर्शन ला पा गेन मोर भाई। अरे मोर भैया। नरेश, ओए। देख तो मोर भाई, आज ये हमर भारत देश में मोर भाई, अरे का का चीज ह नहीं उपजत हे मोर भाई। भैया, ओए। हमर भारत देश में हाँ। हर चीज खदान है भैया। बिल्कुल, काकर देन हे भैया, ये भारत माता के सही बात देन हे मोर भाई। हाँ मोर भैया। नरेश भाई, ओए। अरे चल भैया, ये भारत माँ ला एक बार वंदना कर लेथन मोर भाई। सही बात है मोर भैया। अउ चलो माथी नवाबो संगी रे। ए नरेश, ओए। काकर मोर भैया? सही बात है मोर भाई। काकर वंदना करना है? भारत माँ के। भारत माँ के वंदना करना है मोर भाई। सही बात है मोर भैया। अउ चलो माथी नवाबो संगी रे। मोर भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। चलो माथ नवाबो संगी रे। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। ए नरेश, ओए। आज मैं मोर भाई। कैसे? ये भारत माता में भैया। सही बात है मोर भाई। का नहीं उपजे मोर भाई। कैसे? सोना, चांदी, हीरा, मोती, धान, ये सब चीजें भारत सही बात है मोर भैया। अउ ये भारत माता में हमन ह जनम ले मोर भाई। सही बात है मोर भारत माता ये सब दुनिया है मोर भाई। सही बात है मोर भाई। चलो माथी नवाबो संगी रे। अउ चलो माथी नवाबो भैया रे। मोर भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। माँ चलो माथ नवाबो। चलो माथ नवाबो। नवाबो संगी रे, चलो माथ नवाबो भैया गा। मोरी भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। मोरी भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। ए नरेश। ओए, कैसे? अरे, ये भारत माता में कोन कोन जनम ले मोर भाई? सही बात हे मोर भैया। जानथस का? कैसे? अरे, इही धरती मा जनम लिनिस हे। क्या बात है मोर भैया। राम कृष्ण बलराम, ये मोर भैया। राम कृष्ण बलराम। ए नरेश, ओए। अरे इही धरती में कोन कोन खेलिन कूदिन मोर भाई? ओए भैया। इही धरती मा खेलिन कूदिन हे राम कृष्ण बलराम, ये मोर भैया राम कृष्ण बलराम, ये मोर भैया राम कृष्ण बलराम। ए नरेश, ओए। आज में मोर भाई। कैसे? अरे इही धरती में राम कृष्ण बलराम मन तको मोर खेलिन कूदिन भाई। अउ समय हमर पास ज्यादा होथे मोर भाई, है ना? हाँ। 1 बजने वाला है। अउ चलो माथ नवाबो संगी रे। अउ चलो माथ नवाबो भैया रे। मोरे भारत भुइयां के माटी मा चलो माथ नवाबो। मोरी भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। चल माथ नवाबोन संगी रे। चल। के माटी मा चल माथ नवाबो। संगी रे, चल माथ नवाबोन भैया गा। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। मोर भारत भुइयां के माटी मा चल माथ नवाबो। ए नरेश, ओए। अरे देख तो मोर भाई, अरे हमन ला कहाथों, इमन ह कइसे दू एक झन दिखथे। अरे घर में एकरो मन घर तो कम से कम एक आध झन माई लोगन होही, अइसे कहात होही मन। ओए भौजी, कहिथस गा? तब गा? नइ आहे। नइ आहे? छट्ठी म गे हे ते नइ आहे। अरे अतका भी नइ आहे ने मोर भाई। माँ कसम। वाह। ओकरा बर मैं कसम पारंव रे बार बार। तब बलावंव गा। वाह, जरूरी हो तो गा। ले आवो। काबर का? अरे ये जतका झन सगा हे छट्ठी ते मन का कहाथे? कइसे? भैया मन ला देखे त भौजी अतका बेर दिखत नइ कहाथे। या। तेकर सेती मन इंतजार करथे तोर भौजी के मन ह। ले आवो। आ, आ। हई। आ गरीबिन, आ, आ। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला। तार दया हे लाला प्रभु जी, तार दया हे लाला। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला प्रभु जी। तार दया हे लाला। जी, रे तै आहे लाला। भैया गो। का रे? अतेक रात के काकर घर के बहू ए अउ काकर घर के छोकरी ए? सही बात हे। आधा रात के कहाँ जात होही भैया? अरे सही बात हे रे। हैं? अरे अतिक रात हो गे हे। अरे काकर घर के बहू ए, काकर घर के बेटी ए, अउ अतिक रात के, सही बात हे नरेश। मैं जान डरे। ते जान डरे? कैसे? कैसे या? आधा रात के नहीं। हाँ। टोनहीच भर मन निकलथे भगवान। अरे सही बात हे नरेश। अउ उही होही तब। अरे हो सकथे हमन दोनों भाई आहन। का तोला चुहक दिही, का मोला चुहक दिही। ए नरेश। काय? अरे हमन ह बाबू जातन, मर्दक जातन, है ना? अरे एला छड़ी सड़ा हमन का डरबो? ते एक काम कर, ते जाके पूछ, आवो ए बाई, अइसे कहना। आवो ए बाई, ऐसे कहना। अरे पगला, मोला नहीं, ओला जाके बोलना है। ओला बोलना है। ऐसे कहना है, ए वो बाई। ए वो बाई। ते काकर घर के बेटी आस? ते काकर घर के बेटी आस? अरे, ओला कहना, मोला नहीं। ओला कहना ना। अब काकर घर के बहू आस? कछु ओ बाई। भैया। ओए। तोर आँखी फूट गे हे। अरे, मोर आँखी फूट गे हे। तब? कस रे? वो हमर मन के आँखी फूटथे त हमन देख डरथन रे। कस वो बाई, आधा रात के काकर घर के बहू अस, काकर घर के बेटी अस, ते कहाँ जाथस अतका रात के? ये दाई, मोला के भैया ई बात के तो, तोला केहेंव, तोला केहेंव। मोला 6 महीना हो गे गा। मैं शंकर भगवान के पूजा करथंव भैया, ये लोटा में जल फूल फान धर के मैं स्नान करे जात हंव गा। अतेक रात के? हाँ गा। मैं अलग सोच डरे रहेंव। तोला 6 महीना हो गे कहेच नहीं। त भैया, का सोच डरे गा? एकेच महीना अउ बाचे त सधौरी ले गे। अरे चुप रे। अरे पगला, अरे वो भगवान के, शंकर भगवान के पूजा करे बर जात हों कहाथे, अब एला 6 महीना, 9 महीना के सोच, चुप। भैया, ओए। त वही दिन मान नइ जातिस गा। ए नरेश। कइसे? भगवान के पूजा करे बर दिन लागे न रात मोर भाई। अरे एकर से ज्यादा मैं जानथंव भगवान। ते जानथस गा? तब जी। अइसे? हाँ। अरे। बैठ जा बेटा। ये बिगड़ जा। बैठ जा बेटी। अरे ए नरेश। अरे बेटा ते बेटी कहाथस अउ बेटी ते बेटा कहाथस, कतका जानथस ते गा? ए करम छड़हा। वाह। बेटी कहूँ तुही दरद, बेटा कहूँ तुही दरद न दाई हो, ते अंगरी मन ला चाब के देखो त भला। अब मोरी रामे गा रामे रामे। वाह, वाह। मोला तो भजनहा कस लागथे, वही मानथे, हाँ। सोज बाय बजाहू त नहीं बजाओ। सारा बेटा हो, नहीं आय बजाय त काबर बजा? बे! उल्टा पुल्टा पुल्टा लगा। काय? मैं नहीं केहेंव माँ कसम। अउ सोज बाय बजाना तब बजा। अउ नहीं आय त चले जा। आत रे अछवन। आ रे। अउ मोरी रामे गा रामे रामे। वाह, वाह। बस, बस, अइसने च लेना हे। अउ मोरे रामे गा रामे रामे। वाह, वाह। ये दे, अइसने च बने लागथे। मोरे रामे गा रामे रामे। वाह, वाह। मोरे रामे गा रामे रामे, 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 मोरे रामे गा रामे रामे। जेतापुरी में पांचों पंडा रहे बेटा। रे! ए भजनहा, ते बने साफ साफ गाबे त गा। का के पांचों? पोंडा रहे कहे। रे! पोंडा नहीं कहा। वइसने नहीं कहा, चंडाल नहीं तो। त कइसे कहिथे चंडालिन? पांचों पंडवा कहिथे गा। हाँ, उसने तो माँ कसम। ये ले, एक और बार उसने हो गया अब। उसने। हाँ। ओकर माता के नाम हे, ये देख कुतरी। अरे पांचों, का कथे वो? कइसे? पांचों पंडवा के माता कुंती कहिथे। हाँ, हाँ, उसने। ए। हाँ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, 50,000 रुपया, पाँच गाड़ा धान, 1 किलो चांदी, आधा किलो सोन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कस रे भजरा? काय? 50 गाड़ा धान, हाँ। 1 किलो चांदी, हाँ भाई। आधा किलो सोना। हाँ जी। कहाँ हे त ओमन गा? हैं? ओमन कहाँ हे? कहाँ हे? वो दान कर दे हे ते मन हे। इहाँ के हाँ। सियान ददा मन सोचत हे रंगमंच में बइठ के। का सोचत हे? विरोधा वाला भजनहा आय हे। हाँ, हाँ। ततका अतका देबो कहिके सोचत हे, बाकी चढ़ाय नइ हे। अइसे, अच्छा, अच्छा। अइसे, अब वो, ते कहाँ जात हस, का कहत रहे हो? बोला के भैया। हाँ। मैं सुंदर तालाब जात हंव गा। हाँ। मैं पूजा पाठ करे बर। हाँ। चंडाल ह बीच में बिलाई कस आड़ काट दिस। हाँ। हाँ। चल, कैसे कहत आत रहे, सुना। हाँ। गौरी के मन ला मगन कर डारे। गौरी के मन ला मगन कर डारे। जूठा बेर खा के हो राम, तारे तैं अहिल्या ला प्रभु जी चरण छुआ। सबरी के मन ला मगन कर डारे राम। मगन कर डारे प्रभु जी। तारे अहिल्या ला ना। गौरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे मीरा बाई। गौरी ल तारे, अहिल्या ल तारे, तारे मीरा बाई। स्व पढ़ावत लइका ल तारे। स्व पढ़ावत गणिका ल तारे। ने कसाई ओ, तारे सगन कसाई। हाँ, सुमंत, आइए ना। कर डारे। तारे अहिल्या, तारे अहिल्या प्रभु जी, तारे अहिल्या प्रभु जी। तारे तैं अहिल्या ला ना, तारे तैं अहिल्या ला प्रभु जी, तारे तैं अहिल्या ला ना, तारे तैं अहिल्या ला प्रभु जी, तारे तैं अहिल्या ला ना। तारे तैं अहिल्या ला। बोलो भारत माता की जय। जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ी नाच पार्टी माँ के ममता, ग्राम नवागांव द्वारा आप मन के बीच में प्रस्तुत करे जात हे। अब आप मन के बीच में बहुत ही सुंदर हंसी मजाक से भरपूर कॉमिक देखाही। आप सबो दर्शक बंधु से निवेदन चाहूँ, शांति बनाए बैठे रहू और रात भर यह कार्यक्रम श्रीमान मनबोधी साहू के यहाँ षट्ठी के कार्यक्रम में लगे हे और आप ही मन के मनोरंजन के लिए यह कार्यक्रम रखे गए हे। तो आवो सुनन छत्तीसगढ़ी नाच पार्टी माँ के ममता के आगे अब कॉमिक दिखाए बर जात हन। आप मन के बीच में बहुत ही सुंदर हंसी मजाक से भरपूर। बोलो भारत माता की जय। जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। आज 2 महीना हो हे चुनाव होय, अउ मैं एक गांव के सरपंच बने हंव, अउ जब ले सरपंच बने हंव, तब ले देखत आत हंव, इहां के नर नियाव अतका बिगड़ चुके हे, अतका बिगड़ चुके हे कि हमर गांव पूरा बर्बाद के ओर चले जात हे। आज एला सरपंच बने हन, हमला ये गांव के विकास अउ इहां के व्यवस्था कइसे करना हे, हमन सब सियान सोच के मीटिंग बुलाए रहेन, सोचेन कि कैसे करना चाहिए गांव के व्यवस्था ला बनाए बर। आज हमर गांव के व्यवस्था ला हम सियान नहीं बनाबो तो कोन बनाही? इही सोच के आज जम्मो पटेल पंच मन ला पंचायत भवन में बुलाएंव और ये बुला के हमन ये निर्णय लेन कि ये गांव के व्यवस्था ला हमला कैसनो करके सुधारना हे। काबर यहाँ जगह जगह चौक चौराहा में ताश जुआ चलत हे, तालाब के किनारे किनारे जा देखबे डिस्पोजल अउ पानी पाउच के ढेर पड़े हे। हमर नान नान छोटे छोटे लइका मन बीच खार में ददरिया गावत हे। ए का हमन ला गांव के सियान मन ला शोभा देथे? नहीं दे। आज हमर ये गांव के व्यवस्था ला बनाना हे हमन ला। तो चलो, ये कोतवाल ला देखत हंव मैं हा, ये अपन कोतवाली के धान से मतलब रथे अउ घर में जाके रात दिन सोना। ये कोतवाल ला ए दरी जब तक के नहीं चमकाहूं, तब तक के बात नहीं बने। अरे कोतवाल, ए कोतवाल, देखत हस, ये कोतवाल के पता नहीं हे कहाँ हे ते। आ त ले रे कोतवाल ते ह, तब बतावत हंव मैं तोला। हाँ जी। हेलो। Hello, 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 hello. हो रे हो, बंगला बारी के रहवइया धनी ला दे पारेंव गारी का रे बंगला बारी। बंगला बारी के रहवइया धनी ला दे पारेंव गारी का रे बंगला बारी। हाँ? भैया धनी ला नइ देवंव गारी का रे बंगला बारी। बंगला बारी के रहवइया धनी ला नइ देवंव गारी का रे बंगला बारी। बंगला बारी के रहवइया धनी ला नइ देवंव गारी का रे बंगला बारी। अरे हरामखोर, तोर आँखी कान नइ दिखे का रे? या दादा, काकर ऊपर झपाएंव, कइसे झपाएंव? या दादा, हमर गांव के सरपंच दादा ऊपर झपा गेंव। अतका बेर ले तोला नइ दिखात रिहिस का रे? सरपंच दादा। ओए। मोला माछी देबे। का दूं? माछी दे। माछी। तोला माछी दों? सरपंच दादा। हरामखोर, तोला माफी अउ माछी मंथन नइ हे रे। माँ कसम, उसने तो कहे हंव। का कहे? माछी देबे के? अरे माछी दे दे नइ कहे रे, माफी दे देबे बोलथे। सरपंच दादा। ओए। मोला काबर याद करे रहे? काबर याद करे हंव बताओं तोला? हाँ, हाँ। तोला गांवई लगे हस मात्र सब घर ले धान वसूलना, अतकी भर के चिंता हे तोला। नहीं दादा। का? मोला सबो के चिंता हे। का चिंता हे? ते बलाबे। हाँ। जइसन कहिबे तइसन हाकल पारहूँ। अरे कोतवाल। ओए। गांव के स्थिति का होवत हे तेला देखत हस? भारी बिगड़त हे। भारी बिगड़त हे ना? हम देखत हन। हाँ। इतना बिगड़त चले जात हे। हाँ। तरिया मन में देखबे डिस्पोजल। डिस्पोजल। चौक चौराहा में देखबे जगह जगह ताश खेलत हे। ताश खेलत हे। बीच खार में हमर छोटे छोटे लइका मन जब से मोबाइल आए हे, तब से रात दिन ये खाली कर्मा ददरिया गाथे। अरे झनपुर दादा। हाँ। चलते चलत। हाँ। अइसे करथे। अइसे करथे ना? तब? ओला आज हमला सुधारना हे कोतवाल। सही बात हे सरपंच दादा। काबर का? कइसे? हमर गांव के जतका भी पंच पटेल, सरपंच बइठे रहेन। हाँ, हाँ। हमन ह पंचायत कार्यालय में मीटिंग सकेले रहेन। अच्छा। अउ हमर गांव के जम्मो बुजुर्ग सियान मन भी रहिसे। अच्छा। सब मिल के का निर्णय लेहन बतान? कइसे कि सरपंच दादा? जे चौक चौराहा में ताश जुआ खेलत पहुंचाए जाही। अच्छा। ओला सीधा 50,001 रुपये, 5,001 रुपये दंड हे ओला। 5,001 रुपये दंड हे। वाह, बढ़िया नियम निकाले सरपंच दादा। अउ कोनो ला तरिया के हाँ। पास में या कोनो पचरी उचरी किनारे में हाँ। अगर दारू पियत, शराब पियत पहुंचाए जाही, अच्छा। ओला 7,001 रुपया इनाम। 7,001 रुपया? दंड रखे गे हे। अच्छा नियम बना हे दादा। अउ सुन, हाँ। एक ठिन अउ नियम हे। कइसे? हमर गांव के छोटे छोटे लइका मन अगर करमा ददरिया बीच खार में खेलत गात पहुंचा लिस, अच्छा। ओला सीधा 10,001 रुपये दंड रखे गे। वाह, अच्छा नियम बना हे सरपंच दादा। जब तक के हमन दंड नहीं रखबो कोतवाल, हाँ। तब तक के हमर गांव के नर निया नहीं सुधरे। सही बात हे। काबर? कइसे? पिछला सरपंच जोन भी रहिस, वही तो ये रहिस। हाँ। हमन जब से सरपंच बने हन, हमन ला ये जब तक के गांव के नियम कड़ा नहीं करबो, तब तक के शोभा नहीं दे। सही बात हे। ओकरे बर तो सियान बने हन का जी? हाँ जी। हाँ। ओकरे बर बने हो। हाँ। अउ गांव ला सुधारना भी जरूरी हे। गांव ला सुधार करना भी जरूरी हे। हाँ, सरपंच दादा। हाँ, अउ सुन, हाँ। तोला सब गांव में, सब मोहल्ला में जाके हाँ। मुनियादी करना हे बेटा। हाँ, सरपंच दादा। कोई मोहल्ला अगर मुनियादी करे में छूटिस, सरपंच तक के शिकायत आइस, त तोर खैर नहीं हे। नहीं दादा, मैं हर गली में जाहूँ। हाँ। हर गली में जाहूँ। हाँ। यहाँ तक कोलकी में भी जाहूँ। सब में जाना हे, कोलकी उलकी सब में जाना हे। हाँ। ठीक हे? ठीक हे, जा मुनियादी करा का, ओकर बाद मोला बताबे। सरपंच दादा, ओए। मैं मुनियादी करे ल जात हँव। मुनियादी करे ल जा। सरपंच दादा, हाँ। पाँव परत हँव। खुशी रह बेटा। काबर? ये दे गली में पहली जाहूँ। सुनो, सुनो, गांव वाला दाई ददा हो, जेन ताश खेलही, ओला 5001 रुपया दंड हे हो। अउ ताश चालू रहे। अब ये गली में जाहूँ। सुनो, सुनो, सोनपैरी वाला दाई ददा हो, जेन दारू पीही, ओला 7001 रुपया दंड हे हो, अउ शराब चालू रही। ये दे, ये दे गली भर थोकिन डर लागथे। काबर बाड़ू कुकुर हा मुहिच ला भूकथे। वही देख, वही देख। हाँ, नहीं बेटा, नहीं रे। वही देख, वही देख। डबल रोटी दूहूँ रे। वाह, पूछी लाओ छान हाला। काली 50-50 बिस्कुट दूहूँ बेटा, 50-50 रे। चुपचाप रह। काहीं काहीं करके बइठथे अभी। काली दूहूँ बेटा, काली दूहूँ, हैं? सुनो, सुनो, दाई ददा हो, जेन करमा ददरिया गाही, ओला 10,001 रुपया दंड हे हो। अउ गाना चालू रहे। खेत में हीरा मोती जागे, खेत ला जवान थामे। अरे खेत में हीरा मोती जागे, खेत ला जवान थामे। एला तो मन सुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। गा मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनो मोर भैया, हमर देश हवे सोन के चिरैया। गा मोर भैया, देश हमर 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 सोन के चिरैया। ये दे, कोन ताश खेलथे, कोन दारू पीथे, कोन कर्मा ददरिया गाथे, अब एला मोला सपट के देखना चाहिए। मैं इही बात ला किथंव वो बहिनी हो। ए सुन ला कहाथंव, ये दीदी, बहिनी, भौजी, भैया मन ला, मौसी बारी सब झन ला कहाथंव। आय? सबे घर होही लइका वो, आय? ते हमरेच भर हावे किथंव। कहाँ गे टूरी बिहनिया के, अभी नइ दिखत राधा। चल मैं हाथ मार के देखंव। राधा, ये राधा। राधा, राधा, देख तो बेटी, तैं सबेरे 8 बजे के निकले राधा, यहाँ 10 बजत हे बेरा बेटी, लेकिन तोर पता नइ रिहिस राधा। हाँ। मोला तैं पूछस 8 बजे के निकले सब याद कर गी माँ। हाँ बेटी। आज तो मोर सहेली घर बैठे बर गे रहेंव यार। राधा, तैं सहेली घर गे रहे किथस राधा। हाँ माँ। तोर सहेली ला चूल्हा म धरावंव वो। अउ तोर गंगा जल ला ना कुर्सी म तापंव वो। हाँ। कस माँ, तैं एकदम खिसियावत रहिथस या, त संगी सहेली घर घलो नइ जाबो का बइठे बर या? मैं तोला पूछथंव राधा। हाँ माँ। देख तो बेटी। हाँ। तैं आज लइका नइ हस राधा, तैं जवान सज्ञान हो गेस बेटी। हाँ माँ। ए घुमई ना, मोला पसंद नइ आय राधा। कस माँ, अउ मैं कभू जावत रहेंव, मैं आज तो गे रहेंव माँ। हाँ। लेकिन तैं अब्बड़ खिसियाथस माँ, आज के बाद नइ जावंव या। देखो राधा। हाँ माँ। एक तो हम गरीबिन आदमी अन राधा। सही बात हे माँ। काम नइ करबो त ए पेट कइसे चलही राधा? हाँ माँ। हाँ। तैं कुटिया पिसिया करके तैं मोला पोसत हस माँ। हाँ बेटी। राधा। हाँ माँ। चल बेटी, घर में चल। घर में? हाँ। सुनत हस माँ? हाँ। हमर सहेली मन ह पिकनिक मनाए बर गंगरेल जात हे या। तोर सहेली मन ह? हाँ माँ। त राधा, हाँ। जान दे बेटी, ओमन बड़े घर के आदमी राधा। हाँ माँ। अउ हमन गरीबिन अन, हमन नइ जा सकन बेटी। नहीं माँ, हमू जाबो या, हमू जाबो। राधा। हाँ माँ। तैं मोर हाथ के फिकर करथस बेटी। हाँ माँ। सुनत हस राधा? हाँ। आज मोर करा पइसा नइ हे राधा, मैं गौटिया दाऊ घर जाहूँ। ठीक हे माँ। अउ तैं सहेली संग जाबे ना। हाँ माँ। मैं पइसा जरूर मांग के लाहूँ राधा। ठीक हे माँ। हाँ। तैं जल्दी से पइसा लेके आबे माँ। हाँ बेटी। हाँ माँ। चल गा, हमर यहाँ छोटे भाई किशन ले कहे रहेंव, अरे आपके दोस्त यहाँ आज सट्ठी के कार्यक्रम हे अउ तोला खास करके निमंत्रण करके बुलाए हे अउ मैं भी तोला फोन करे रहेंव कि देख तो मोर छोटे भाई ये बाहर में पढ़त हे, हमन मात्र दो ही भाई होथन अउ मैं छोटे भाई ले जब तक नहीं देखों तब तक मोर मन नहीं माढ़े अउ मैं भी ओला फोन करे हों कि तोर दोस्त घर सट्ठी कार्यक्रम हे, ते जरूर आबे अइसे कहिके। अउ आज देखथों ते हा जतना कन सगा सोदर आहे, अतना मोला खुशी लगत हे कि मैं का बताओं, मोर खुशी के ला मैं गम ला बखान नहीं कर सकत हों। अतका मोला खुशी आज ए भाई घर सट्ठी होत हे ते। अरे गांव में गंगा गांव में गंगा, गांव में यमुना, अउ गांव में हवे चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। गांव में गंगा, गांव में गंगा, गांव में यमुना, गांव में हवे चारों धाम। हाँ, मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। हमर गांव में चारों धाम। देख तो मैं अतिक बेर ले आ गेंव, मोर भाई छोटे किशन अतके बेर दिखत नहीं हे। हो सकथे आत आत कोनो दोस्त यार सन में मुलाकात हो गिस होही, बातचीत करत रुक गे होही। चल गा। मोला मोर बड़े भाई हा खबर भेजे रिहिस हावे कि भाई मोर गांव तीर में मंडई हावे, तो आ जातेस ते हम दोनों भाई बढ़िया एक साथ रहि जातेन। काबर कि साल में या 2 साल में भी नइ आंव मैं, तो ये मौका अच्छा हवे। अउ भैया अइसे भी मोला रास्ता भी देखत होही, चार-पांच बार होगे मोला खत लिखत, लेकिन अभी तक पहुंच नहीं पाए, काबर कि संगी साथी में मैं अइसे बिजी हो जाथंव। का हे मोर रास्ता देखत होही, अउ मैं आत हंव भैया करके बोल रहे हंव, तो मोला जाना बहुत जरूरी हवे। हे, हे। ला, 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 ला। ला, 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 ला। सोचेंगे तुम्हें प्यार के नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं। भुलाए नहीं। करके नहीं, बस, आ गया हूँ, लेकिन भैया के पता नहीं दिखत हे, काबर कि गेट लगे हवे, हावे कि नहीं भैया? कम से कम आवाज तो देना चाहिए। ए भैया। लगथे मोर छोटे भाई किशन आ गे, अइसे लगथे मतलब। भैया अकेला का करत, समझ में नहीं आए, बाहर से गेट बंद हवे। देखथंव तो दिखत नहीं। ए भैया। वाह, किशन आ गेस का? भैया, खुशी रह भाई, खुशी रह गा। सुनत हस भैया? हाँ। मोला इसे आए में कोई लेट तो नहीं होइस भैया? ये किशन। हाँ भैया। ते तोला आए में लेट कथस मोर भाई। अरे मैं तोर कतका बेर के तोर इंतजार करत हों गा। भैया। हाँ। ते जैसे मोला फोन लगाएस ना। हाँ। मैं तो आए बर एकदम तैयार हो गए रहे हूँ। ऐसे? लेकिन मोर संगी साथी मन थोड़ा से विलंब कर दिस भैया। बहुत ऐसे लगिस हे किशन कि हो सकथे कि मोर छोटे भाई बड़ दिन में आत हे। अरे दोस्त यारों के संगी साथी में मिल गिस होही, बातचीत करत अतका समय लग गिस होही, अइसे करके मैं खुश सोचत रहेंव गा। भैया। हाँ। मैं यही बात ला सोचत रहेंव भैया। हाँ। काबर? हाँ। देख तो 12 महीना में एक बार हमर गांव के मड़ई मेला संगी साथी के मिलन के समय आथे। सही बात है किशन। अब ये चीज में मोर बड़े भाई मोला अवसर दे हवे। हाँ। अब ये चीज में यदि मैं नहीं जात हूँ, हाँ। तो भैया ला बहुत बड़े बुरा लगही। हाँ। और यही बहाना भैया, हाँ। काहे कि मोर 2 दिन के छुट्टी भी हवे। ऐसे? हाँ भैया। हाँ। तो काहे दोनों दिन के छुट्टी भी हो जाही। हाँ। और गांव के मंडाई भी हो जाही। हाँ। और यार दोस्त संगी साथी के मुलाकात भी हो जाही। हाँ, हाँ। ऐसे करके आए हूँ भैया। ऐसे? हाँ भैया। त तोर जाए के पड़ही का किशन? सुनत हस भैया? हाँ। ऐसे तो मोला कुछ पैसा भेजे रहे भैया, अकाउंट में डाले रहे, सो तो खतम हो गए। हाँ। और थोड़ा बहुत पैसा देते भैया तो कहीं घूम के आ जाते दोस्त यार मन से। ऐसे? काबर कि एक ही दिन मोर जगह टाइम है, ज्यादा दिन तो है नहीं है, है ना? किशन। हाँ भैया। देख मोर भाई, एक तो ते हस, एक तो मैं हूँ, चाहे मोला बड़े भाई कह, चाहे बाप कह, चाहे महतारी कह, हम दोनों भाई तो हन। और मैं तोर लिए का चीज के से कमी करे हों किशन? पैसा रुपया लेकर हर चीज में तोर पढ़ाई लिखाई में तोर लगात आत हों। अरे तोर जतना पैसा लागही, मैं लगाए बर तैयार हूँ किशन, और दे बर तैयार हूँ मैं। भैया। हाँ। आज ना भैया। हाँ। आज ये धरती में हाँ। मोर कदम जो पहला कदम चलिस भैया। हाँ। तो मोर बड़े भाई के नाम से ही चलिस भैया। हाँ किशन। आज तक मैं दुनिया में आके पहली नजर देखेंव भैया। हाँ। तो आप ही ला देखेंव भैया। हाँ। काबर? हाँ। मोर माँ बाप, मोर भाई बहन सब आप है भैया। हाँ। आपसे बढ़ के कुछ नहीं है भैया मोला। हाँ। अउ ना मोला धन दौलत रुपया पैसा से ही मतलब नहीं है। हाँ। काबर कि मोला इतना पढ़ा लिखा के ते बड़े आदमी बनाए के तोर सपना रखेस भैया। हाँ किशन। आज वो तोर सपना ला मैं पूरा करूँ भैया। हाँ, ये तोर भाई के वादा है भैया। हाँ मोर भाई। हाँ भैया। और सुनत हस भैया? हाँ। एक बात और सुने भैया। का बात है? काबर? हाँ। कि मोर पीठ पीछे हाँ। कहीं ना कहीं दो चार हमर संगी साथी या कहीं दो चार हमर दुश्मन भी हवे। हाँ। है ना? हाँ। तो ये सब कहीं ना कहीं दुश्मनी जो हवे, हाँ। वो मन आप मन ला भड़काथे, कथे भैया कि तोर भाई दारू पीथे, गांजा पीथे, चरस करथे, जो भी कर, भैया ये सब चीज में बिल्कुल अनदेखा कर ये भैया। किशन। हाँ भैया। अरे मोर छोटे भाई, ते ऐसे का बात ला ते सोचथस किशन? अरे कौआ कान लेके ओकर पीछे में दौड़ने वाला तोर बड़े भाई मैं नहीं हों गा। ए किशन, मैं जब तक अपन नजर में तोला जब तक नहीं देखूं, ना गुटखा खात, मंजन घसत, दोस्ती यारी करत, दारू पियत, सिगरेट पियत, गांजा पियत, मैं किसी की बात में विश्वास नहीं करों किशन। बस भैया। हाँ। यही बात मोला विश्वास रहिस भैया। हाँ। काबर? भैया मोला बचपन के पढ़ा है, बचपन के मोला सिखाए है। हाँ। सारी चीज ला, तो मोर भैया ये चीज में कभी विश्वास नहीं करे। काबर? हाँ। ये चीज ला मैं करबे नहीं करंव तो मोर भैया विश्वास कइसे करही? हाँ किशन। सुनत हस भैया? हाँ। मोला जल्दी जाए बर हे भैया। हाँ। तो मोला थोड़ा से दो चार पैसा दे दे भैया, मैं जल्दी निकलूँ। तोला पैसा के जरूरत है किशन? हाँ भैया। ते एक काम कर, मैं तुरंत अभी घर जात हूँ। दरअसल का है, मोर भाई पहुंचिस ते नहीं पहुंचिस के मैं तुरंत आए, मैं धक्का लेकर आ गया हूँ, पैसा घर में रखे हूँ, नहीं होही त मैं तुरंत अभी तोर मोबाइल से ठीक, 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 ठीक। तुरंत भेज देत हूँ। चल, ठीक भैया, मैं निकलत हूँ भैया। खुशी रह मोर भाई। हाँ भैया। ए किशन। हाँ भैया। जाए बर जात हस मोर भाई। ए बड़े भाई, अरे ये दाऊ कहत लागे गांव में हमन ला सोनपैरी में। हाँ भैया, सही बात है भैया। बड़े भाई दशरथ और छोटे भाई किशन कहत लागे मोर भाई। हाँ भैया। किशन, जाए बर जात हस मोर भाई, लेकिन ये बड़े भाई की इज्जत ला बिल्कुल लाज ला बचा के रखबे, ताकि दुनिया के आदमी कभी गलत हमन ला निगाह ते मत सोचे। जे देखे ते कम से कम बड़े दाऊ आथे अउ बड़े दाऊ के छोटे भाई आथे कहिके, जो रद्दा में तीर में घसत रेंगत हे ते पाँच हाथ दूरिहा डर के मारे रेंगे मोर भाई। ये बात ला ख्याल रखबे किशन। भैया। हाँ। ते बात बोलत हस भैया। हाँ। ये बात मोर दिल दिमाग में भैया। हाँ। अइसे आज तक के तभी तोला आँच आन दे हँव, नहीं कभी आँच आवन दिहूँ भैया। हाँ। ये तोर छोटे भाई किशन के वादा हे भैया, कभी तोर पर कभी आँच नहीं आन दँव भैया। ठीक हे किशन। हाँ भैया। ले, ते जा, मोर आशीर्वाद हे भाई। हाँ, ठीक भैया। मैं पैसा तुरंत अभी ट्रांसफर तोरे हाँ, हाँ, बिल्कुल भैया, ठीक हे, हाँ। हाँ भैया। मोला राधा देखते होही घर में, अउ मैं दाऊ घर जात हँव, दाऊ घर में हवे कि नहीं, लेकिन काबर मैं पैसा मांगहूँ ते इनकार नहीं करय। चल मैं दाऊ घर जावँव। ये कोती मारव रे साला नाना जा। दूसरइया कोती मारव रे, धनी ला पारी जाय। चिरैया ला के गोटी मारव, चिरैया ला के गोटी मारव, भाजी फूल मोरी चढ़ती जवानी के दिन। चिरैया ला चिरैया ला के गोटी मारव, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन। चिरैया ला के गोटी मारव। दाऊ मन नइ आव का? अभीच मोर इहाँ छोटे भाई गिस हे, अउ कोन फेर चिल्लात आत हे? अरे कोन हो गा? मैं हाँ। अरे ये तो माई लोगन कस आवाज आथे। मैं चैती हरँव, चैती। अरे चैती ते हरस वो? हाँ। वाह, का बात हे कोई चैती? दाऊ। हाँ। पाँव परत हँव दाऊ। खुशी रह, खुशी रह। का बात हे चैती, कइसे आत हस वो? दाऊ। हाँ। मैं तो एक ठन काम लेके आँव दाऊ। का काम लेके आस हमर इहाँ वो? सुनत हस? हाँ। मोला ना। हाँ। 500 के जरूरत हे दाऊ। 500? मैं बहुत जरूरी अटक गेंव दाऊ। 500 के जरूरत हे? हाँ। ये चैती? हाँ। ते आघू कुला ते दे नहीं हे चैती, अउ ते 500 रुपया के जरूरत हे कथस ते वो। देख तो दाऊ। हाँ। आगू के लागत हँव ना। हाँ। मैं धीरे धीरे अपन काम करके तोर खेत खार में मैं छूट लिहँव दाऊ। ते आघू के पैसा ला काम करके खेती खार करके छूट देबे? हाँ। हाँ, ये बात तो सही बात हे चैती, काबर ते तो सदा दिन हमर घर ते गोबर पानी, बर्तन भाड़ा के, झाड़ू पोछा काम में तही करथस, अउ ओकर ले उभर जाथस ते खेत खार के काम में तको ते देखथस। दाऊ। हाँ। तैं तो मोर आदत अउ बेवहार ला सब ला जानत हस दाऊ। हाँ। लेकिन ना, हाँ। मैं जरूरी एकदम अटक गेंव दाऊ। अइसे? हाँ। ठीक हे चैती, ते 500 रुपया कथस वो, ते 1000 रुपया कबे तभो मैं दे बर तैयार हों। काबर मैं तोर आदत बेवहार ला मैं जानत हों मैं हा। हाँ, ते सदा दिन ते हमरे घर ते पूरा आज तक ले शुरू से लेकर ते काम ला करत हस ते हा। हाँ। ठीक हे चैती, तोला 500 रुपया जरूरत हे वो? हाँ। सिर्फ 500 रुपया जरूरत हे ना? हाँ। ले, ले चैती रख ले। हाँ। ठीक हे? पाँव परत। हाँ, ले खुशी रहो ना। हाँ, लेकिन देख चैती, हाँ। ये पैसा ते लेगे बर लेगत हस ना, लेकिन आघू के ला पहिली दे देबे ते हा। हाँ। दे। मैं पक्का दिहँव दाऊ, ये बात त नहीं भुलावँव। नहीं भुलावस ना? हाँ, ले ठीक हे चैती, ले जा ना। हाँ। मैं देखथँव वो भैया हो, मैं देखथँव वो दीदी हो, दाऊ हा बड़ा दानी आदमी हे वो हा। दाऊ इंकार नहीं करिस, फट ले पैसा दिस वो। हाँ। राधा। राधा। हाँ बेटी मैया। देखो राधा, राधा, मैं दाऊ घर गेंव राधा, लेकिन बेटी, काय कहत रहे माँ? राधा। हाँ माँ। मैं दाऊ घर गेंव ना। हाँ। पैसा नहीं हे किहिस राधा। पैसा नहीं। हम नहीं, हम मेला जाबो। हाँ माँ। मैं तोला पूछंव राधा। हाँ माँ। तैं अइसने कोनो रोबे धोबे ना, ए मोर दिल कइसे लागही तोला मालूम हे? कस माँ, अउ हमर मन कइसे लागही? हमर सहेली मन सब झन जावत हे देखे बर हुआ। राधा। हाँ माँ। देख तो बेटी, तैं सब बर बेटी अस राधा, लेकिन मोर बर बेटा अस या। सही बात हे माँ। चाहे बेटी कस, चाहे बेटा कस माँ, मैं तोरे के चले गया माँ। बेटी बाप के सिखोय बेटा किथे राधा। हाँ माँ। बेटी। हाँ। तैं 500 के जरूरत हे ना, मैं 500 दूहूँ। तोला 5000 के जरूरत हे, 5000 दूहूँ राधा। वाह माँ, तैं कतेक अच्छा हस माँ। तैं जइसने खाहूँ किबे, तइसने मैं खवाहूँ राधा। हाँ माँ, तैं मोर हर खुशी ला पूरा करत आत हस माँ। हाँ बेटी। मोर हर शौक ला पूरा करत हस माँ। लेकिन राधा। हाँ माँ, का बात हे माँ? तैं अब नादान नइ अस बेटी। हाँ। तैं सज्ञान हो गेस राधा। तैं अपन रस्ता में आबे अउ अपन रस्ता में जाबे राधा। ओहो, माँ की बात, माँ, मैं अपन रस्ता में जाथों अउ अपन रस्ता में आथों माँ। मैं कहूँ के साथ में लैली नहीं लगाओं यहाँ। हाँ माँ। मैं इही बात ला तोला चेतावनी देवत हंव राधा। हाँ माँ। तोला 500 के जरूरत हे बेटी। हाँ माँ। मोला पैसा दीस दे बेटी। वाह माँ। हाँ बेटी। एकदम खुशियाली लगत हे मोला माँ। हाँ। मैं एकदम तोर बर का मिठाई लाऊं माँ? राधा। हाँ। आज मिठाई ला खाहूं ते मैं हा, मोर दिल खुश नहीं हो जाए बेटी। तैं एक ठन जुबान देबे राधा। हाँ माँ। खुश हो जाऊं राधा। हाँ। हाँ। तोर मीठी मीठी बात मोला कतेक आनंद आथे माँ। हाँ बेटी। तैं मोला एकदम नाजुक लइका बरोबर समझात रहिथस माँ। हाँ राधा। तैं मोर जिंदगी के बारे में फिकर मत कर माँ। देख तो बेटी। हाँ माँ। माँ बाप करा बेटी रहय, बेटा रहय, ओला ना फिकर रहिथे राधा। सही बात हे माँ। बेटी, तैं जाहूँ किथस। हाँ माँ। तोर सहेली मन देखत होही बेटी। हाँ माँ। तैं जल्दी आबे। हाँ। मैं तोर बर पराठा रोटी रांध के रखहूँ राधा। माँ। अउ साथ में घी चुपर देबे ना माँ, हल्का हल्का से। हाँ बेटी। ले माँ, मैं जात हूँ माँ। हाँ। माँ, टाटा। चल दई, मोर सहेली मन ला बोले रहेंव, मोला यार लेट हो जाही त अगोर लेबे करके, आवाज देके देखना चाहिए। अये मंजू, मंजू, ले देखत हस या, मंजू ला तो देख, लता ला तो देख, मैं बोले रहेंव, मोला लेट हो जाही बहनी, तो अगोर लेबे करके, लेकिन लगथे वो अकेले निकल गे तइसे लगथे। मैं तोला ओते कहाँ खुसरे रेस रोगही करके। मैं मोर पापा तोला पैसा के का टेंशन हे या? चल ना मेला चलथन का? चल ना राधा, चल ना, चल ना। चल, चल, ठीक हे। ए, मंजू सुन तो या, ए या। सुना तो बहिनी, सुन ना या। सुन्ना सुन्ना जाथन, अच्छा नहीं लगत या, ले ना एकाध छोटे मोटे गाना गुनगुना चल ना या, ताकि मजा आ जाए। ते गुनगुना ना बहिनी। आई, टारिया कब्भू कहाँ या ते मोर कब्भू बात नहीं मानस या। ले ना बहिनी, एक ठन तो सुना दे या। सुनाथस बहिनी। दिल जाने जिगर तुझ पे, हाँ। दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है, प्यार किया है, प्यार प्यार किया है, दिल जाने तुझ पे निसार किया है, किया है, तुमने प्यार किया है, प्यार किया है, तुमसे प्यार किया है, प्यार किया है, तुमसे। तुमसे प्यार किया है। आई, ले देखत हस, मैं तो समझत रहेंव मोर सहेली मन हा मोर साथ में चलत हे करके, देख लो रोगही मन कहाँ चले गे तेला। अही, रास्ता में मैं अकेली हो गेंव यहाँ। वाह रे सहेली हो, अच्छा धोखा देव मोला ना तुमन हा। इतना सुंदर आवाज, कोयली जैसे बोली अउ मधुर जैसे आवाज, अतका सुंदर आवाज। आज हम शहर में रथन, लेकिन अइसने आवाज हमला सुने बर नहीं मिले। हमन कथन कि गंवई गांव में अइसे कोई चीज नहीं है करके, लेकिन गंवई गांव में इतना खूबसूरत अउ इतना अच्छा सुंदर चीज हवे, जेला हमन पहिचान नहीं सकन। अउ हमेशा बाहर के ही तारीफ करथन, दूसर के भाषा बोलथन, हमर छत्तीसगढ़ी भाषा नहीं बोलन। काबर कि हमला अपन छत्तीसगढ़ी भाषा बोले बर हमला शरम आथे। लेकिन नहीं, हमर भैया भी आज हमला बहुत सारा पढ़ाए हवे। हम हिंदी इंग्लिश बोले के हवे हन भव, लेकिन नहीं, अपन भाषा ला भुला के हम दूसर के भाषा उपयोग नहीं करन। तो आज हम गांव में 2 दिन के लिए आएन, लेकिन इतना सुंदर आवाज हम पहली बार सुनेन। अब ये आवाज अतका सुंदर हवे, तो ये गाने वाला का हरे अउ कैसे हरे कि कतना सुंदर होही है। तो कम से कम तीर में जाके तो देखव कि आवाज काकर हरे है। बिना संगवारी के हो। अरे बाप रे। बिना संगवारी के लागे मोला डर, कैसे पहाई ये बाली। कैसे पहाई। इतना संगवारी के। बिना संगवारी के लागे सुन्ना। कैसे पहाई, कैसे पहाई। देख तो, देखथा तो कहीं नजर नहीं आवत हवे, लेकिन आवाज काकर हरे? यहाँ तक कि सारी जगह ला मैं ढूंढ रहे हूँ, लेकिन एकर आवाज पता नहीं चलत हे। कहाँ हे, कहाँ छुपे हवे अउ कौन से जगह में हे, एला देखना मोला बहुत जरूरी हवे। अरे बाप रे, लगथे इही लड़की के आवाज होही। काबर कि अइसे पेड़ के ओधा में अइसे चिपक के बइठे हे, जइसे हमला लगथे कि ये लड़की यहीं के है या कहाँ के, ये तो हमला पता नहीं है, नहीं हम कभी बात नहीं करें। तो चलो पूछना चाहिए कि इतना सुंदर आवाज इही लड़की गावत रहिस हवे कि कोई दूसर के आवाज हरे। ए, सुनत हस? आई, कोन ए दाई? ए सुनसान रास्ता में कोन ए? आई, हाँ, लगथे ये लड़का आवाज देथे, लगथे। आई, काय गा, काय? सुनत हस? हाँ। अभी जो इतना सुंदर आवाज, कोयली जैसे बोली अउ मधुर जैसे आवाज, जो अभी रास्ता में मैं चलत रहे हूँ, अच्छा। तो ओला मैं सुन परे हूँ, है ना? हाँ। तो सुने तो मोर मन में ऐसे लगिस कि इतना सुंदर आवाज कभू मैं सुने नहीं हूँ। अइसे करके थोड़ा बइठ के बिलम के आप मन ला देखे हंव, तो चल तो एक नजर में पूछ लेथंव। अइसे करके मोर मन में भावना जागिस। अच्छा। अरे, साइकिल के चैन गिर गे, लगावंव कइसे? अरे, साइकिल के चैन गिर गे, लगावंव कइसे? अरे, पीछे से लड़का आय त पटावंव कइसे? सुनत हस? हाँ, काई गा? तो ये जो गाना चलत रहिस हवे, हाँ। ये बोर रहिस हवे, तो ये हा तिही गावत रहिस का ये गाना ला? हाँ गा, सुनत हस। मोर सहेली मन हा मोला छोड़ के चले गे मेला के घूमे बर, अउ महूँ मेला जात हूँ, तो मोला डर लगत रहिस, एकर वजह से गाना ला गुनगुनात जात रहेंव गा। अच्छा। तो एकर से तोला का होगे? तो वही ला मैं सोचत हूँ बहुत बेर के, काबर? काबर? कि ये लड़की अकेला सुनसान जगह में, अवघड़ जगह में, अइसे कइसे खड़े हवे? अउ अतका सुंदर आवाज लगावत हवे ना, लेकिन इतना ना तो कोई आगे, ना कोई पीछे, ना कोई आदमी देखत नहीं है, नजर नहीं है, कुछ नहीं है। अउ अतका जगह में कइसे अंधेला में बइठे चुपचाप भाई? अइसे करके मैं पूछत रहेंव तोला। सुनत हस? हाँ। अइसे ते रथस कहाँ? कोन गाँव के रहइया हस ते, हाँ? आई, तैं मोला पूछे? मैं तो सोनपैरी रहिथों गा। सोनपैरी रथस? हाँ। अरे भाई। तोला एकर पूछे से का मतलब हे? सुनत हस? हाँ। पूछे के मतलब ये हवे कि ते सोनपैरी रथंव कथस। हाँ। अउ इही सोनपैरी के महूँ रहइया हूँ। आई, तहूँ इही सोनपैरी के रहइया? हाँ, महूँ यही रहइया हूँ। हाँ, तो लेकिन तोला कभू मैं गाँव में देखे नहीं हूँ एको बार। एकर सेती मोला पूछे कि ते कहाँ रथस अइसे करके। आई? हाँ। तैं मोला एको बार नहीं देखे हस? काबर पूछे हूँ? हाँ। एकर सेती पूछे हूँ कि ते भी अकेला हवस यहाँ। आई? है ना भाई, एके झन जात हस, तोर संगी साथी नहीं बोलत हस। हाँ गा। अउ महूँ कहूँ जाए बर निकले हवंव। आज उही मंडई के नाम से महूँ निकले हवंव। अच्छा, है ना? मंडई जात हस? अउ महूँ अकेला हूँ मोरे साथी में। एकर सेती तोला पूछे कि कोन गाँव रथस, अइसे कि पूछे भाई, यदि गलत लगत होही तो थोड़ा से माफी चाहत हूँ आप मन से। नहीं, एमा गलत लगे के कोई बात नहीं है। अच्छा। मोर गाँव ला तो तैं पूछ ले। हाँ, हाँ। लेकिन तैं कहाँ रहिथस? अरे भाई, महूँ तो यहूँ रथंव सोनपैरी में। सोनपैरी? हाँ, यहीं रथंव मैं। लेकिन मैं तो तोला नहीं देखे हूँ। मोला कहाँ देखबे ते हा? काबर? काबर? कि मैं तो यहाँ कम से कम साल 2 साल में एक बार आथंव। आई। काबर? तो कहाँ रहिथस गा? मोर तो रायपुर में रहना बसना हवे। हाँ। अउ रायपुर में पढ़ाई लिखाई करत हंव। अउ मैं ना, हाँ। यहाँ दाऊ के ओकर भाई हरंव मैं हा। आई, तैं दाऊ के भाई हरस? हाँ। मैं तोला पहली बार देखत हंव गा। अउ सुनत हस? हाँ। मैं इही गाँव के गरीबिन ना, तेकर मैं लड़की हरंव गा। अरे बाप रे, ये तो मोरे यहाँ काम करथे तेकरे लड़की अइसे लगथे मोला। काबर? ये गाँव में सिर्फ ना दाऊ के नाम से मोर भाई ला जानथे, अउ मोर गाँव में, अउ मोर भाई एक झन, उही मोर घर आथे। अरे, पान में सुपारी नहीं तो कतरी क्या करेगा? अरे, पान में सुपारी नहीं तो कतरी क्या करेगा? और दोनों झन के प्यार है ना, तो वो डोकरी क्या करेगा? सुनत हस? हाँ दाऊ। अब गांव के नाम बता देस। हाँ। महूँ अपन गांव के नाम बता देंव। अच्छा। तो एक कष्ट अउ हे कि तोर नाम का हे, अतके भला बता देतेस। कस दाऊ। हाँ। तो तोला नाम से का मतलब हे गा? देख। हाँ। गांव ला बता देस, नाम ला एकर सेती पूछत हंव, तहूँ अकेला जात हस, है ना, महूँ अकेला जात हंव। एकला जात हंव, एकर मतलब का? अरे भाई, त नाम बताए में का तकलीफ हवे तोला? ओहो। अउ सुनत हस? हाँ। जे तोर दाई ह अभी बतास ना गरीबिन, हाँ। वो तो काकर घर काम करथे, पता हे तोला? काकर घर काम करथे? वो मोर घर जाथे, मोर घर। आई। मोर बड़े, दाऊ के छोटे हाँ, मोर बड़े भाई हे। अच्छा, तोर बड़े भाई दाऊ। हाँ। सुनत हस दाऊ। हाँ। तैं मोर नाम ला पूछत हस ना? हाँ। त मोर नाम तो राधा हे गा। राधा। वाह, क्या जबरदस्त नाम है यार। अइसे लगथे के ऊपर वाला ना हकीकत लिख के अउ धरती में भेजथे, दोनों के जुग जोड़ी। काबर? यदि लड़की के नाम राधा हवे, तो मोरो नाम किशन हे, किशन। हाँ, तहन अइसे बांसुरी बजाओ किशन। काबर? राधा अउ किशन की जुग जोड़ी ना कोई युग में अलग नहीं हो सके। अब मोला लगथे कि ऊपर वाला ये है ना, मोरे लिए भेजे हे। अउ काबर? जब से लड़की ला मैं देखे हूँ ना, तब से मोर मन में कहीं उछल पैदा होगे। तो मैं कम से कम, हाँ। तैं मेला जात हस तो जा, मैं अकेले चले जाहूँ गा। सुनत हस? हाँ। राधा, एक बात हे पगली। का बात हे? मैं तोला जतका बेर के देखेंव ना राधा, हाँ। ओतका बेर से मोर दिल में कहीं हलचल से मच गे पगली। नहीं दाऊ। हाँ राधा। का बात बोलत हस दाऊ? थोड़ा सोच समझ के बात कर दाऊ। राधा। हाँ दाऊ। मैं सत्य बात बोलत हंव राधा। काबर कि मोर जगह अइसे धन दौलत रुपया पैसा के कहीं कमी नहीं हे, समझे ना राधा? अउ प्यार करे नहीं जाय पगली, प्यार हो जाथे। नहीं दाऊ, ये तैं बोलत हस वो बात बिल्कुल गलत हे दाऊ। तैं मोला बोलथस प्यार कर ले करके, नहीं दाऊ, ये तो बिल्कुल गलत हे दाऊ। मैं तोर साथ प्रेम नहीं कर सकों दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ये में कोई गुनाह हे का बता? दाऊ। आज के डेट में सुन, जीवन में सब ला एक दूसरे जीवन साथी के जरूरत पड़थे, है ना? अउ अइसे नहीं कि मैं तो बड़े घर के लड़का हरंव, मोर तो आगे पीछे लाइन लगाथंव लड़की के, लेकिन प्यार हर एक से नहीं होय पगली, जेकर से दिल होथे वही से ही प्यार होथे। नहीं दाऊ, मैं एक गरीबिन घर के लड़की दाऊ, तोर साथ में प्यार करहूं दाऊ। नहीं दाऊ, ये नहीं हो सके दाऊ। धरती आसमान ल देख ले दाऊ, का ये धरती आसमान एक हो सकथे दाऊ? नहीं दाऊ, तैं ये बात बोलत हस दाऊ, प्यार वाली बात, ये बात ला मत बोल दाऊ। अरे होठ नरम चाय गरम, अरे होठ नरम चाय गरम, त चुम्मा लेने से का शरम? देख, ये राधा ला बार बार समझात रहेंव, है ना? तो ये लड़की के कहना हावे कि मैं गरीब हरंव, ते मंडल हरस, ते बड़े घर के बेटा हरस, मैं छोटे घर के बेटी हरंव। अब दो बार तीन बार समझात रहेंव। अब ये लड़की ला शॉर्टकट में समझाना ही मोला उचित लगही। काबर कि मैं एकर से कोई चीज में कमी नहीं हों ना, गांव से किसी से कमी नहीं हों। सुनत हस राधा? हाँ दाऊ। ते बोलथस कि तोर पास रुपया हे, पैसा हे, गाड़ी हे, मोटर हे, है ना? लेकिन इही बात ला भी तोला बोलत हंव राधा। हाँ दाऊ। प्यार मोहब्बत में रुपया पैसा धन दौलत के बराबरी नहीं करे जाय पगली, समझे ना? जेकर से प्रेम होगे, मतलब होगे। नहीं दाऊ। सोच ले राधा। ये तो बिल्कुल स्वीकार नहीं दाऊ, ये तो बिल्कुल नहीं हो सके दाऊ, मैं जात हूँ दाऊ। अब राधा ला समझा रहेंव, अब नहीं समझ। सुन राधा। का होगे? ये किशन हरे, ठीक हे? किशन जो चीज ला ना प्रेम से हासिल नहीं हो सके, ओला छीनना भी जानथे। अउ मोर ये बचपन के जिद्दी आदत हरे, जो चीज मोला पसंद आगे ना, ओला मांगे से नहीं मिले तो छीन भी लेथंव मैं ह। तो राधा, यदि ते मोर से प्रेम ना करबे राधा, हाँ। तो तोला टुकड़ा टुकड़ा काट के फेंक दूं राधा। नहीं दाऊ। हे भगवान, देख तो परमात्मा, ये आज दाऊ घराना के लड़का रे, मोला बोलत हे मोर साथ में प्रेम कर ले करके। भगवान, यदि मैं ओकर प्यार ला स्वीकार नहीं करत हों, तो मोला काट के फेंक दिही भगवान। यदि मोर माँ मोला काट के फेंक दिही तो माँ मोर बिन मारे के मारे मर जाही भगवान। हे परमात्मा, मैं काय करंव? मोला कोई समझ नहीं आते भगवान, मोला ये कैसे मजबूरी में डाल देस प्रभु। हे भगवान, मैं का करंव? ना तो मैं चिल्ला सकूं, ये जगह सुनसान रास्ता हे। यदि हो सकथे मोला काट के फेंक दिही, तो मैं का करूं? एकर से अच्छा एकर बात ला मान लेंव का? लेकिन नहीं, मोर गरीबिन माँ के का होही भगवान? मैं चीज से तो गरीब हूँ, लेकिन आज मोर गरीबिन माँ के इज्जत में मिट्टी उछलही भगवान। लेकिन मैं का करूं, मोला कोई समझ नहीं आथे। लेकिन हाँ, प्यार तो करे बर करहूं, लेकिन मैं भी पूछ लेथंव, का वो मोला जिंदगी भर साथ दिही का? यदि जिंदगी भर साथ दिही तो ठीक है, और नहीं तो कोई बात नहीं, भले मोर जान चला जाए। ये दाऊ। हाँ, बोल राधा। सुनत हस दाऊ? हाँ राधा। एक बात बोलना चाहत हूँ मैं। हाँ बोल, बोल, बिल्कुल बोल राधा, क्या बात बोलना है, बोल राधा। तो का तैं मोला दिल से गम चाहत हस? हाँ राधा, दिल से। मोला जिंदगी भर साथ निभाबे? राधा। हाँ दाऊ। जिंदगी भर कथस पगली, ते का मोर से शर्त लगाना चाहत हस, का मोर दिल देखना चाहत हस, स्पष्ट बोल राधा। दाऊ। हाँ राधा। यदि तैं मोला जिंदगी भर साथ दूहूं करके बोलबे। हाँ राधा। तो ठीक हे, मैं तोर शर्त ला माने बर तैयार हूँ। हाँ। दाऊ। हाँ। बोल राधा। हाँ। सुनत हस राधा? हाँ। तैं ये सोचत होबस राधा कि ये बड़े घर के लड़का हरे, तो मोला कहीं बीच रास्ता में लाके छोड़ दिही या चार दिन प्रेम करके कहीं मारपीट के खेद दिही। हाँ दाऊ। ये यदि सोचत होबस राधा। आज के दिन में यही होथे दाऊ। राधा। हाँ। तो ये चीज तोर भूल हे पगली। ये किशन के वादा हे राधा, तैं तो सात जनम कथस राधा, मैं तोला जन्मों जनम तक के साथ दूहूं राधा, ये मोर किशन के वादा हे राधा। नहीं दाऊ। हाँ राधा। एक बार तोला प्रेम से समझात हूँ दाऊ, तैं ये प्यार ला भूल जा दाऊ। राधा। हाँ। मैं बोलेंव ना कि तैं तो सात जनम तक कथस राधा, मैं जन्मों जन्मांतर तक तोर साथ दूहूं राधा। दाऊ। हाँ। लेकिन मोला विश्वास नहीं दाऊ, आज के दिन ला देखते हुए मोला कोई विश्वास नहीं होथे दाऊ। अजी पतझड़ में गिरे पत्ते को उठाते कोई नहीं, अजी पत्थर से झड़े पत्ते को उठाते कोई नहीं। प्यार तो सभी करथे दाऊ, लेकिन वादा निभाते कोई नहीं। सुनत हस राधा? हाँ। अब एकर ले ना राधा, अउ का विश्वास दिलाऊं, ये बता। तैं मोला जिंदगी भर साथ देबे? हाँ, बिल्कुल राधा। तो ठीक हे, मैं तोर साथ वादा करत हूँ। ठीक हे राधा, पक्का वादा हे ना राधा? नहीं दाऊ। हाँ राधा, एकदम पगली, मैं जतका बेर ले देखेंव ना राधा। हाँ दाऊ। ततका बेर ले मोला तोर से एकदम प्रेम हो गे राधा। हाँ। सुना। अरे एक ठन रोटी ते कोन कोन बांटव, अउ टूरी ल टूरा मिल गे त मैं ठेंगवा ल चाटंव। सुनत हस राधा? हाँ। अरे तेरी दो अखियाँ मेरी दो अखियाँ। ओहो। तेरी दो अखियाँ मेरी दो अखियाँ। अच्छा। और अखियाँ हो गई चार। राधा, इसी को कहते हैं पगली, प्रेम मोहब्बत के इजहार। हाँ। अरे, टीवी देखने से आँख खराब हो जाता है। अरे, टीवी देखने से आँख खराब हो जाता है, और दोनों को देखता हूँ ना, तो मेरा दिमाग खराब हो जाता है। सुनत हस राधा? हाँ। एक बात मोर मन में ख्याल आत पगली। तैं तो एक बार बोलथस। हाँ राधा। तैं हजार बार भी बोलबे ना दाऊ, तो ये राधा माने बर तैयार हे। राधा, हाँ। आज इतना खुश हूँ राधा, हाँ। तोर से प्रेम करके। अच्छा। सुनत हस राधा? हाँ। तोरी चंदा जइसन चेहरा, मैं मोहा गे हँव। सच में? राधा। हाँ। पगली। हाँ दाऊ। मैं अपन दिल ला कइसे संभालंव राधा? अच्छा। ये मैं बता नहीं सकंव पगली। ओहो। हाँ राधा, तोरी चंदा जइसन चेहरा, मैं मोहा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। सुनत हस राधा? काय? अइसे लगथे पगली। का लगथे? काबर? अच्छा। कि तोला मोर नजर में हाँ। हमेशा बिठा के, ओहो। दिल में छुपा के रखेच रथों तइसे लगथे पगली। अच्छा। हाँ राधा, सुनत हस राधा? काय? मोला भैया हा, मोला तो अइसे 2 दिन के समय दे रिहिसे। हाँ। अब 2 दिन के समय भी होगे मोर, अब मोला एकदम लास्ट होगे। ओहो। हाँ राधा, लेकिन तोला छोड़े के मन नहीं होवत हे। काबर कि मोला भैया रास्ता भी देखत होही। सुनत हस दाऊ? हाँ राधा। अभी अभी तो तैं मिले, दो शब्द बोले हस, अब बोलत हस मोला घर जाए के काम हे। देख राधा, मैं तोला बोलत हँव पगली, मोर तोला छोड़े के मन नहीं होय राधा। अच्छा। छोड़े लागही। लेकिन का करबे राधा, कहीं कहीं हमर मजबूरी भी रथे, घर परिवार ला भी देखना रथे। सही बात हे। तो मोर एक झन भैया हवे, हाँ। अउ वो मोला घर में देखत होही, काबर कि मैं एक साल बाद आ हूँ, तो भैया मोर साथ में खाना खाहूँ करके देखत होही। तो राधा, हाँ, प्लीज, निवेदन हे तोर से कि मोला आज छुट्टी दे दे राधा। ठीक हे। हाँ राधा। तैं जाए बर तो जात हस। हाँ राधा। अब मोला तो मोर माँ घर तरफ देखत होही। हाँ। मोला तो जाए ल पड़ही। बिल्कुल राधा। लेकिन काली कोन जगह ते मिलबे मोला? राधा। हाँ। काली हाँ। हम 10:30 बजे यहीं मिलबो राधा। अच्छा। हाँ राधा। ये जगह मिलबो? हाँ राधा। सुनत हस दाऊ? हाँ राधा। अरे, तो जगह छोड़ के जाना नहीं बात दाऊ। आना, थोड़ा बैठ ले, थोड़ा गोठिया लेतेन। देख राधा, सुनत हस राधा। हाँ। मया होही ताए मया वाली। हाँ राधा। हाँ, तोला कहत हँव राधा। मया होही ता ये मया वाली, चंदा संगे म जाबो उढ़रिया। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। मया होही ता ये मया वाली, मया होही ता ये मया वाली। जाबो उढ़रिया। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। तोर जिंदगी होगे बइहा तोर, मोर मया के करे हस अंजोर, मोर हिरदय जुड़ागे तन मन हरियागे, बरसे मया के घटा रे घन घोर। तोर मया के मारे, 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 तोर मया के मारे। ये दे दादा, काबर अब ओतका बेर के निकले हँव, घरो डहन कोतवालिन देखत रहिथे जी। ओतका बेर आही खाए बर कहिके। ए कोतवालिन, अरे कहाँ हस रे? कोतवालिन। तोर खोपा मा फुंदरा रइहा बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहा बन के, लुगरा के अचरा मा मैं रइहा बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहा बंध के, तोर खोपा मा फुंदरा रइहा बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहा बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहा बंध के। आवत हस वो? आ न वो। कांटा खूंटी के रेंगइया। कांटा खूंटी के रेंगइया बने बने किन दया दया, मया ले जा रे मोर गाँव के। ए दया, मया ले जा रे मोर गाँव के। कांटा खूंटी के रेंगइया बने बने किन दया दया। मया ले जा रे। तरिया के पानी मा। मन भर नहा ले, नरवा के पानी हिरदय ला जुड़ा ले। तरिया के पानी मा मन भर नहा ले, नरवा के पानी मा हिरदय जुड़ा ले। बने बने के घुमैया दया। दया ले जा रे मोर गाँव के, ए दया, दया ले जा रे मोर गाँव के। कांटा खूंटी के रेंगइया, बने बने के नइया दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के। चल दई हमर घर कोतवाल ह वो। काबर ओकर परवाही के बेरा हो गे हे। हाँ? जाहूँ टान नाने खाबे। भात रांधेस वो? हाँ, चलही अभी देखबे। हाँ। चल दई, हमर घर कोतवाल ह, मार धूप। संझा के जाए बिहनिया आथे वो, बिहनिया जाए सुबह के आथे, हाँ। आई अभी बड़ा बड़ा चिल्लात रहिस, कहाँ गे? कस रे? आई, पीछू डहर हस। तोला काहीं शरम नहीं लागे? का हमला शरम लागी हो? हैं? हमर घर दुआर में का शरम? जे करे शरम, तेकर फूटे करम। कोतवालिन, ये का झन बनिहार करतन का वो? आई, हमर रहत ले का के बनिहार हे? हाँ, ओन्हारी लुए बर। त रोज दिन तो बेंदरा ह लुवत हो। ते हरे। काय? मोर जी ल झन खौला। तोर बर का मोर जी ल खौलाहूँ? कोतवालिन, एकर सकेला ल ते नहीं करबे त मैं करिहाँ रे। हैं? एकर सकेला ल कोन करही? ले हो गे। तोर ददा या करही का रे? ओ ददा नहीं कहता तो बहिनी बना के बेइज्जती करावत हस। हाँ? हैं? इसने बनथे। दाई हो, पहुँचो जाए पहिली देख ले करो वइसे। हमें कोतवालिन सही झन घिन लहू माँ कसम। ले, काय बता? कोतवालिन। काय? त मोला देबे कतका बेर रे? अरे! खाए बर। तो शरम आथे, हैं? कैसे? साग ला लाबे वो, लाबे के हाँ, एक दिन साग पान बनी जा, हैं? हम हे साग वाले मन देखत देखत तो पेरा पहा गे, ये बूता काम में भुला। त ते बजार नहीं है, जाए के लई। आई, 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 आई। तभी बजार के बेरा घलो नहीं हो। मैं मरत हूँ रात दिन। हाँ। हाँका परई, चौकीदारी करई कोतवालिन। हाँ, काय? हमर गांव में अच्छा नियम हो रे पगली। का, काय? भारी जोरदार। का नियम? सरपंच दादा मन अच्छा नियम निकाले। तो बताबे तभे तो। जेन ना ताश खेलही, हाँ। ओला 5001 रुपया दंड। बने करिस, बने करिस। हाँ। तहूँ जाए, तहूँ जाए था। नहीं जाओ कोतवालिन, माँ कसम। हाँ। कोतवालिन, जेन दारू पीही, हाँ। ओला 7001 रुपया दंड। बने करिस, बने करिस। कोतवालिन, काय? बखत बखत में महूँ ले लेत हँव। हाँ, तो जात्री तब बने करे, बने करे, कहिबे इसने। कोतवालिन, काय? जेन कर्मा ददरिया गाही, हाँ। ओला 10,001 रुपया दंड। वो हमर नियम से बहे लागल। कैसे, कैसे रे? कैसे, कैसे? कैसे ले तो? मन में बांधे के राखे हवा। ए! अई राजा मैं हा दू ठन बात। मन में बांधे के राखे हवा। राजा मैं दू ठन बात। मन में बांधे के राखे रहिहौ गोरी दू ठन बात। मन में बांधे के राखे रहिहौ, मन में दू ठन बात। ये दे, हमू गा हन। कोतवालिन। काय? तें गाहस बने करे हस। हाँ। त घरेच में त गाहस तें, अउ गली खोर में थोरे गाहस। ये चल जाही। अउ गली खोर में झन गाबे। गली में घलो गा देबो। कइसे गा देबे? हाँ। कइसे गा देबे? तुमन कइसे गली गली दारू पियथा, गली गली तास ला खेलथा, अरे तो उही तो मना होगे। हाँ। सब उही तो मना होगे। हाँ। तास अउ जुआ सब बंद। कोतवालिन, काय? रांधे ते तें, काबर? मोला 10 बजे अउ जाना हे। 10 बजे अउ जाना हे? तब? तब ओकर ले जा ना वो। कहाँ? तोर आवत ले मैं रांध करके रखे रहूँ। कोतवालिन? काय? एक काम करबे का? काय? घर में कपाट बेड़ी लगा ना। एती सुन, मैं आज सरपंच घर जाहूँ। काबर? बड़े का सुराही ल धर के आ हूँ। लोद लोद ले मार मही लानहूँ हो। ओकर घर के पचर्रा रहिथे। नहीं रहा यार, बने रहिथे। माँ कसम पचर्रा रहिथे। हाँ। एक घाव ला रहे त कहाँ ठिकाना ओकर घर ले नहीं लानहूँ त राम जी भैया घर ले लानहूँ हो। काकर घर ले? ओकर घर के गाय मन बड़े बड़े दूध वाले हे वो। मार अब्बड़ अब्बड़ दूध देथे। वाह, जर्सी गाय खा नी मिठाय। वाह। त नी मिठाय, माँ कसम जर्सी गाय खा। अउ वो ढीमर पारा ले लानहूँ। कइसे? यहाँ बड़े बड़े खोखसी मासरी सुखसी। कोतवालिन। हाँ, काय? वो डहन गे रेहेंव नहीं, हांका पारे बर। हाँ। त वीडियो होवत रहिस रे पगली। माँ कसम वीडियो होवत रहिस हे। तोला लाज घलो नहीं लागे? कइसे? ना, ना, कतकी जान लइका ह घलो। टीवी अउ वीडियो ल जानथे, यहाँ बुढ़ावत हे, वीडियो होत रहिस। दू तीन झिन ल पेल के गे। हाँ। अरे दादा रे भीड़। हाँ। ये आग भीड़ अइसे कहिके पेलेन चार पांच झन ला। अउ देखथंव कोतवालिन, त वीडियो होवत रहा। हाँ। या। वीडियो नहीं कहा, वो वीडियो कहिथे, तहूँ हंस। अउ उही में नहीं। हाँ। उही में हाँ। एक झिन टूरी ह अइसे करे, कोतवालिन, काय? कपाट बेड़ी लगा, हाँ। हमन ह दूनों झिन उसने रेसल करबो हमू में। कइसने? हाँ। कइसने? कोतवालिन, काय? ले ना, आँखी मान ना। ये ले। ये तेरे इसने बने लागथे मोला। कोतवालिन। काय? तोर चंदा जइसे चेहरा, मोहा गे हंव। कोतवालिन ले आज बर अब तो शरम नहीं लागे का? ओतका दिन ले बने लागत कोतवाल, माँ कसम बने लागत हे का? अब शरम लागत हे। बने लागही ता। तोर चंदा जइसे चेहरा, मोहा गे हंव। कोतवालिन। काय? मया वाली तो मया मा बंधा गे हंव। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हंव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हंव। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। मया वाली तोर मया मा बंधा गे हंव। वाली, तें घर डहन जा। हाँ। सुने, अउ जतका पूछ पुछाना रही नहीं कोतवालिन, हाँ। मोरे जगह पूछ पुछाबे, काबर? आजकल के जमाना खराब हे दाई हो। हेवे त नहीं हे, देखत हस तहूँ हा। जतका पूछ पुछाना रही त मोरे जगह पूछ पुछाबे। लाज घलो नहीं लागे। कइसे रे? हाँ? कइसे? त का का पूछ पुछाए जाथन ते? हाँ, उहीच ले कहत हंव, जमाना खराब हे। हाँ। जा घर डहन जा, अउ मैं ड्यूटी दे ल जात हंव दादा। काबर? गांव के महूँ ह कोतवाल हंव, त ड्यूटी दे ल लागे भाई। हाँ, मैं केहेंव त लाबे। काला लाहूँ? आई? काला हो? गुपचुपा। वाह, त ओला हमीच दूनों झन खाबो गुपचुप। आई? तब? लाबे। लाहूँ। ले मैं जात हंव। अतकी जान वाला, त अतक जान वाला। हाँ, हाँ, बड़ वाले। हाँ, तोर मुंह में नहीं समाय त इसने लाहूँ महूँ। कहा तब हे। आई चल दाई। अब दाऊ मोला बोले रहिसे। अब मोला फेर छपट के देखना चाहिए। इही अमरैया में 10 बजे आ जाहूँ करके। लेकिन देख तो, मोला ओतक टाइम हो गे आए, अभी तक के ओकर पता नहीं हे। लगथे मोला धोखा दे दिही का, लेकिन नहीं, दाऊ मोला धोखा नहीं दे सके, काबर मोर साथ पक्का वादा करे हावे वो हा। वाह दाऊ, ठीक हे दाऊ, आज तो तैं आबे ना दाऊ, मैं तोर साथ बात नहीं करंव, हाँ, मैं तोर साथ बात नहीं करंव दाऊ। ये टूरी हा, अब वो टूरा ही नहीं, त मिटिर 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 करही। अई हाँ, अब मैं बात नहीं करंव। कइसे लागत हे? अई, यह डांट हे, कइसे लागत हे? कहाँ आवत हे? रे आए नहीं रे। नदिया के तीरिया मा छावा, नदिया के तीरिया मा छावा। तैं आए नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। तैं आए नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। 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 काबर? नदिया के तीरिया मा छावा। दाऊ, वाह दाऊ, अभी तक के तो पता नहीं हे दाऊ। तोला का मालूम, मैं तोला कतेक मया करथंव, दिन रात तोर याद में डूबे रथंव दाऊ। तैं ये राधा ला ज्यादा झन तड़पा दाऊ, तैं जल्दी से आ जा दाऊ। देख तो। अरे, नाक के नथली को नगीना कहता है। अरे, नाक के नथली को नगीना कहता है, जो प्यार करके छोड़ देता है ना, उसको कमीना कहता है। देख तो, राधा ला 10:30 बजे के टाइम दे रहे हंव, अब पता नहीं राधा यदि मोर से आगे होगे होही, तो आज तो मोर खैर नहीं, मैं सही बतात हंव। काबर, प्यार एक ऐसे चीज होथे, जेला आदमी ला समझना बहुत बड़े मुश्किल हो जाथे। प्यार में आदमी ला जीना अउ मरना कोई समझ में नहीं आवय। अउ राधा इतना बेचैन होगे होही, लेकिन ओकर से ज्यादा बेचैन महूं हंव। काबर कि महूं ला आए कम से कम 15 मिनट होगे, लेकिन राधा अभी तक के मोला दिखबे नहीं करत हावे। बहुत देरी से दर पे आंखें लड़ी थी, राधा आते आते बहुत बिगड़ी थी, राधा आते आते आज तो तैं आबे दाऊ। देरी हो गई। मैं तोर साथ बात नहीं करंव दाऊ। बहुत देरी से दर पे आंखें लड़ी थी। बहुत देरी से दर पे आंखें लड़ी थी, राधा आते आते बहुत, आते आते देरी लगी थी। राधा आते आते बहुत देर करी थी, राधा आते आते बहुत देर करी थी, बहुत देर। अरे राधा, नी गोठियान, नी गोठियान जा। अरे बाप रे, जना मैं ऐसे करत हावे कि मैं बहुत बड़े गलती कर परे हंव। टूरी एका कनिक बर रिसाथे रे, इसने मोला अच्छा नहीं सुनत हस राधा, पगली ते तो मोर जान हरस। हाँ, जान हरस। मैं तोर कतका देर के आके मैं तोर इंतजार करत हंव, अभी तो आत हस। अरे वाह। पगला, तहूं तो मोर जान हरस। सुनत हस दाऊ? ये सुनसान रास्ता में मैं तोर साथ तोर इंतजार करत हंव। ये बस्ती के मन देखही मोला तो का समझही दाऊ? राधा। हाँ। ते तो बस्ती के चिंता करथस पगली, मोला तो सारी दुनिया के डर नइ हे। काबर? अच्छा। कि मैं चोरी नइ करे हंव। हाँ? मैं तोर से प्यार करे हंव राधा, अउ मैं ह ना तोर बिगर रह नइ सकंव राधा। सुनत हस? हाँ राधा। महूं तोर बिना नइ रह सकंव दाऊ। राधा। हाँ। ते तो अइसे समझथस राधा। हाँ दाऊ। कि तोला किशन धोखा दे दिही। देख पगली। हाँ दाऊ। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। अच्छा। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हाँ जी। राधा मेरी किश्ती वहाँ डूबी थी। ओहो। पानी बहुत कम था। या, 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 या। तोमन ह एकर बिना नइ रह सकत, ते ओकर बिना नइ रह सकत। तोहन मैं डेमो करान लाहूं, हम जी हो। हाँ राधा, सुना राधा। तोर याद में मोला न तो खाना सुहाय, न तो पानी सुहाय दाऊ। अरे बाप रे। मैं तो घर में खाना खाय बर बैठों, पर तोरे चेहरा मोला नजर में आथे दाऊ। वाह राधा। माँ कसम दाऊ। ये दादा, येला पानी सुहाय, ना भात सुहाय, टूरी सुखा के मर जही इसने म गा। दाऊ, मैं तो रात दिन ये सोचत रहिथों दाऊ, दाऊ सुंदर मोला ले जतिस अपन साथ में, अपन अंगना में करके दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ते जइसे बेचैन हस ना, हाँ। वइसे महूं बेचैन हंव पगली। अच्छा। काबर देख, ए तरफ ला देख। हाँ। काबर कि ये गांव के आदमी मन सब दिखत हवे। लेकिन हाँ। ओकर नजर हमर ऊपर नइ हे। हाँ। काबर कि हम ओकर ऊपर नजर डालेच नइ हन। डालेच नइ हन ना, हाँ। काबर? सही बात हे कि दाऊ। हम अपन में मस्त हन। हाँ। राधा, ये सब चीज में ते पगली, हाँ। कभी सोच भी मत कि मोला दाऊ धोखा दे दिही, नहीं दाऊ। कि मोला ये कर दिही कि मैं बिल्कुल नहीं सोचों दाऊ ऐसे। एकदम फ्री हस ना? हाँ दाऊ, मैं एकदम फ्री हूँ दाऊ। सुनत हस राधा? दाऊ। हाँ, एकर में मगन हे, त हम कोतवाली में मगन हन जी। सुनत हस दाऊ? हाँ राधा। एक बात बोलूं? हाँ बोल राधा। तोरी मया। मोर मया? हाँ। मोर मया? हाँ दाऊ। अरे वाह। तोरी मया पिरिती हा राजा, बड़ा जोर होगे ना। तोरी मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोरी मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा, जोर होगे ना। तोर मया। अली ईमान से दाऊ। होगे रानी वो। ईमान से। अरे होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। ये। राधा। जलवइया ला जलन दे। अच्छा। प्रेम के पाती पढ़न दे। सबो ला। तुम्हारे तोर नाम के। जलवइया ला जलन दे। प्रेम के पाती पढ़न दे। पाती पढ़न दे। तुम्हारे तोर नाम के। वाणी। अच्छा। चकोर होगे ना, तोर मया। अच्छा। तुमन हा बीच रोड में काबर झपावत हो रे? मोटर गाड़ी के बेटा हो, बगल हो जाओ रे, नहीं चपका के मरिच जाहू रे। सुनत दाऊ। हाँ राधा। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा, जोर होगे ना। तोर मया, तोर मया पिरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित हा रानी, बड़ा अंजोर होगे ना, तोर मया पिरित हा रानी बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरित हा रानी बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरित हा रानी बड़ा जोर होगे ना, तोर मया पिरित हा रानी बड़ा जोर होगे ना। हाँ राधा। हाँ राधा। तैं का बोलना चाहत रहे? राधा। हाँ। सुनत हस? काय? मैं है ना, आज मोला रायपुर जाए बर हवे। आई? हाँ। तैं रायपुर जात हस? हाँ, रायपुर आज मोला जाना हवे। काबर? भाई, मोर वइसे कामे आगे हे, काबर कि मैं पढ़ाई लिखाई करत हवं। अच्छा। तो वहू ला भी तो देखना हे गा। सही बात हे दाऊ। है ना? हाँ। तो सुनत हस राधा? हाँ। यदि तोला कोई चीज मंगाना हे पगली रायपुर से, अच्छा। तो बेशक मंगा सकथस राधा। दाऊ। हाँ, राधा। तैं तो मोला कोई चीज मंगा ले करके बोलथस दाऊ। दाऊ, ना तो मोला सोना चांदी कुछ नहीं चाहिए दाऊ। सर्वस्व तैं मोर जिंदगी ला संवार देस दाऊ। एकर से बढ़ के सोना चांदी कोई महत्व नहीं रखे दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। फिर भी का हे कि हम दोनों एक जीवन साथी बनने वाला हन अउ एक दूसरे के, सुनत हस राधा? हाँ दाऊ। एक दूसरे के जिंदगी ला हाँ। समझने अउ जाने के अधिकार होथे पगली। अच्छा। अइसे नहीं कि मैं रायपुर ले आके तो कुछ मंगा लेतेंव, ये बात बाद में मत आवे। अच्छा। सोच ले, समझ ले, कुछ मंगाना हे तो मंगा ले। तो ठीक हे दाऊ। हाँ राधा। तैं रायपुर जात हस ना? हाँ राधा। तो एक काम करबे ना। हाँ बोल ना भाई। 10 रुपया के मोर बर इमली ला दे। अरे बाप रे। ये दादा, ये दादा, इसने मोर दिमाग खराब होथे माँ कसम। दुनिया ह दाई हो, सोना चांदी ल मंगाथे, ये टूरी अमली ल मंगावत। अरे कहीं नहीं मिले के कह रे, मैं जान रे माँ कसम। देख तो, अरे भाई, आमा, अमली, गंगा अमली, जो भी हवे, है ना, ये सारी चीज ह तो गंवई के जगह जगह, खेत खार, अरिया परिया, तरिया डबरी, सब में जगह जगह हे। तो ये राधा यहाँ के अमली ला काबर नहीं ला सकय? अब मोला अमली रायपुर से मंगाथे, बता, रायपुर कोई बड़ी जान चीज हवे अमली लाना? सुनत हस राधा? हाँ, काय दाऊ? ए पगली, तोला इमली मंगाना हवे, तो इमली तो गाँव में हे रे भाई। ओहो, तो गाँव में तो नहीं हे ना दाऊ। तैं रायपुर जात हस ना, तो उही तरफ से ले आबे ना। मोला खट्टा खाए के बहुत शौक हे। अच्छा, मतलब तोला गाँव के इमली ह सही नहीं लगे? हाँ। तोला रायपुर से लाय लगही? हाँ दाऊ। ठीक हे भाई, मोला कोई तकलीफ नहीं हे तोर बर। इमली मंगाबे चाहे आमा मंगास, मोला का करे बर हे, मैं ला दूहूँ मैं ह। पक्का लाबे ना दाऊ। हाँ राधा, मैं पक्का। देख, हाँ। जाए बर जात हस, लेकिन बहुत जल्दी आ जाबे दाऊ। राधा, हाँ दाऊ। मैं तो तोर बिगर रह नहीं सकंव पगली। देख, आज मैं इतना बेचैन खड़े हंव, हाँ दाऊ। जेमे मैं बता नहीं सकंव। सुनत हस राधा? काय? काली तैं मिलबे ना? हाँ। के बजे मिलबे? के बजे मिलहूँ? राधा, हाँ। ये तो टाइम ल तैं जानत हस, वो हिसाब से मिलबे राधा। अच्छा, 10:30 बजे। ठीक, पक्का ना? पक्का हे ना? सुनत हस राधा? हाँ। सुनत हस ना? हाँ। अरे मिलने की तुम कोशिश करना। अच्छा। वाह, वाह। हाँ। अरे वादा कभी न करना। हाँ जी। राधा, हाँ। याद रखबे बात ला। बिल्कुल वादा करत हूँ, मैं नहीं भूलूँ समय ला। मिले की कभी कोशिश, हाँ। है ना? हाँ। लेकिन वादा कभी कभी नहीं भूलूँ दाऊ। हाँ। हाँ। अरे मिलने की करना, अब वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ये दे दादा, वो टूरी अमली मंगाए हे, मोर कोतवालिन का मंगाए तब उहू ल बलान दे। कोतवालिन, कहाँ हस वो? वो खाली घरेच में रहिथे गा। मोर नैना मारे लपड़ बाण, अरे मोर मैना, मोर मैना के बाण, अरे मोर मैना। वाह रे मोर पढ़ की मैना, तोर तोर रे नैना, मोर नैना मारे लपड़ बाण, अरे मोर मैना। कोतवालिन। काय हो, का होगे? आगे से? कइसे तीर के करथस वो? हाँ। कइसे तीर के आगे करथस? का, ऐसे के? आगे? हाँ, चूर गे खाबे। चूर गे? हाँ। का रांधे हस? हाँ? का रांधे हस? तोला काय मंगाए रहेंव मैं? गुपचुप। वो सब सिरा गे रिहिस दुकान में। शरम नहीं लागे? दुकान में जाके गुपचुप नहीं मिले, ताई देखा था कर ठगी बोलो, ये कराइला। भगवान कसम गे रहेंव, वो सिरा गे यार, अभीचे खतम होइस किथे, त मैं कइसे कहाँ ला डरंव? एक ठन दुकान के सिराइस, गाँव भर के दुकान ह सिरा गे। अइसे करबे का? हाँ। मैं आटा लाहूँ। हैं? आटा वो? हाँ। ते खुद बनाबे। हाँ, तो तब जादा खाबो। त तिही बेल के देबे। कोन हे? ते? चपका नी लुहूँ, ओकर बर अउ का बेले लागे? चपकबे भर। नहीं, कोतवालिन। काय? मैं राजिम जावत हँव। काबर? तोर काहीं मंगाना त मंगइच ले। एक ठन मंगाए त रस लाबे नहीं करे। अब राजिम जात हस, कति ही सरोल जात होबे कोनो ला। नहीं, हाँ। वो तो उहाँ रही गा। हाँ। इहाँ सिरा गे, सिरा गे, हाँ, इहाँ रही। हाँ। काबर? अब हम छोटे, हाँ। राजिम बड़े, त का मंगाबे तेला मंगा ले, कोतवालिन जी जान देख मंगा ले। हाँ, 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 हाँ। हाँ, तब कोतवाल इसने समझथस रे। हाँ। ना ये वो हमर कोतवाल एकदम देनदार लान बने भाई। एक से एक लान के खवाथे मोला गऊ। 10 साल हो गे, एक ठन काड़ी मिठाई घलो नहीं लाने हे। अगर गोठ ला देख रे, पटर पटर मारथे। बात में नवा ये हे, पक्षी म कौआ बात में नवा कथे, हमर कोतवाल हवे उसने। एती आ तो, एती आ तो। भारी ओ जगह धुक डरे। काय? काहीं चलन नी लाय के नहीं कहत हे। हाँ, काय ये कहाँ के पहिले के हे? ये? हाँ? हमर मइके के। कइसे तोर मइके खोजे? हैं? अच्छा, ये कहाँ के हरे? ये वो हमर मइके के। वो हे? ये वो। अउ ये मन हे? सब हमर मइके। अउ ये हे? ये वो हमर मइके के। अउ वो हे? ये वो हमर मइके के। अउ दू झन टूरी टूरा हे? वो हमर मइके के। बाप रे! तभे कहिथंव, कइसे लइका मन मोर मुहरन में नइ हे। अरे, ते लइका मन ला घलो पूछेस के? तोला शरम आथे त नइ आय? रहा तो ते मोला ओतका धुलवरिया डरे। कइसे? तोर बहिनी 2 महीना के पहिली आ गे रिहिसे। कहाँ? हमर घर। हाँ। जइसकी होय बर। अरे! वो लइका तोरे, वो तोरे हिंचे के होही। का बताए ला रे? घटका दूं मुझे झन किसिया। हाँ, तोर बर, अरे, तोर दारी वो नहीं कह सकत हे। तोर दारी कइसे लागी? सालग में निकल के मुंह के हम का रिहिसे दाई हो। हाँ। अउ लइका ल घलम कहिथस, उंचेच के, तभे महूं कहिथंव, लइका मन कइसे मुहरन में नहीं हे हाँ, रे। बने कहा था। हैं? लाज लागती त नाक ला कटा के बइठ जाते, हैं? तोला का लाज लागही वो? कोन ला? तोला? अब का लाज लागही वो मोला? हाँ, ले, काय बताना हे बता। अब काय लाना हे तेला बता। तोर बर का लाना हे? लाबेच। हव। कहीं लाओ। नहीं मंगाओं। अरे 10 एकड़ मिले ते फोकट बर नो, चल लाहूं। अब उहाँ लाने से गुपचुप। हाँ। अब इहाँ लाबे, काला लाबे? हाँ, काला मंगाबे? हैं? काला मंगाबे? अब कहीं मत लाबे, झन लाबे दादा, सस्ता गुलगुला भजिया ला लेबे। ओ तेरे पगली, ओला घर में बना खा सक। हमर घर में नहीं बनान तेकर सेती ताय वो। काम बूता म बिर्रा जथन कहिके। नहीं बनावे? नहीं बना। कोतवालिन। काय? एक ठिन कहाँ? काय? एकदम ध्यान से सुनबे। ले बता। सही। कोतवालिन। काय? अरे मिलने की तू कोशिश करना, वादा कभी न करना। कोतवालिन। काय? अरे मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। कोतवालिन। काय? ते जा घर, अउ मैं जात हंव राजिम। काय कहिए धर के जात हस का सर बर राजिम में? का धर के? घरेच पर राजिम, राजिम कहात हस, मड़ई मेला के दिन में जाबे त राजिम मेला जाबे। त काय आवत? हैं? काय आवत हे? अतका दिन के पहिली ते जाके उहाँ राजिम मेला काय करबे? हमर गांव से नहीं, हाँ। डिहाई में, हाँ। पूरा बेसरम ल लेके रद्दा दुनिया बनावत। किथे रायपुर अउ कहीं जाहूं। अच्छा, मत पुन्नी आवत हे दाई हो। पुन्नी आवत हे। ले जा, उहाँ दुकान खोल डारे, पुन्नी हे ते। तान ते बैठबे। हैं? ते बैठबे। मैं नहीं बैठंव, तिही बैठबे जा। ते सोझ बाय जा। हम जात हन, जा। नहीं ते का भे हे, मार परिहों जा। माईलोगिन मन सन में जादा नी लाग सकस। माँ कसम। मैं नगरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंव जी, किसनहा के बेटा मैं नगरिहा आवंगा। आओ, मैं कुदरिहा आवंगा, किसनहा के बेटा मैं नगरिहा आवंगा, नगरिहा आवंगा, मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं दुवरिहा आवंगा, मैं नगरिहा आवंगी, मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा। किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा। मैं नगरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। मैं कुदरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। मैं कुदरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं गंवरिहा आवंगा। ये दे दादा, वो मन टाइम दे हे, अब वही टाइम में फेर देखाना हे। देख, राधा मोला दे रहिस 10:45 बजे के, 10:30, 10:45, 12 बजे, अभी बजत हे 12:15 बज गे। टूरा हा अतका फैशन मार मार के आवत दाई हो, भगवान कसम। हमर जगह रिहिस भर एको ठिन ला बदलेच नहीं सकत। कहाँ पाबे बे कोतवाल, कहाँ पाबे ते हैं? 10 एकड़ मिल गे तभो ले तू उन्नति नहीं कर सकत हस। काय करबे बाबू, नहीं पूरत हे माई लोगिन के नाम। काबर? राधा तो सल्लग आहे, अउ राधा मोर बिगन जी नहीं सके, एकदम शर्त बात हरे। लेकिन राधा ला आए में इतना लेट कैसे हो गे? कहीं घर में अड़चन में तो नहीं फंस गिस होही, या कहीं ओकर माँ तो नहीं रपका दिस होही? अउ राधा ल देखत हंव तो कहीं नजर नहीं आवत। हो, दीवाना बना देसी तोर प्यार। कैसे ढेरियाए ढेरियाए बरोबर रेंगथे जी। वाह राधा। टूरी कैसे ढेरियाए ढेरियाए कस रेंगथे, मोला अच्छा नहीं लागे। ऐसे गीत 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 ऐसे आवे। हो, दीवाना बना देसी तोर प्यार हा। हाँ, दीवाना बना देसी तोर प्यार हा। ओ, दीवाना बना देसी तोर प्यार हा। अली गली खोजे मैं तोला, खोजे नहीं मिले तै मोला। अली गली खोजे मैं तोला, खोजे नहीं मिले तै मोला। खोजी डरे हाट अउ बजारी मा, दीवाना बना देसी तोर प्यार हा। ओ, दीवाना बना दे तोर प्यार हा। दीवाना बना दे तोर प्यार हा। दीवाना बना दे तोर प्यार हा। बनाए ही तोर। देख, राधा ला देखत हंव तो ऐसे लगथे, पहली राधा एकदम उछल मंगल, इतना मस्त स्पीड से आवत रहिस। टूरा का आँखी फूट गे, तब कहाँ दौड़ सकही वो ह? अव्वल दौड़ का कही? लेकिन आज देखथंव तो राधा ऐसे लगथे कि कहीं तबीयत खराब हे, तइसे लगथे। काबर एकदम मायूस हे। चल पूछना तो चाही, ऐसे का परेशानी हवे जेमे राधा बुलंद काबर नहीं हे? टूरी आगू ल चिक्कन चिक्कन दिखत, भगवान कसम। हाँ राधा। तै कतेक बेर के आके देखत हस मोर रास्ता? सुनत हस राधा? हाँ दाऊ। आज मैं तोला आके कम से कम 1-1.5 घंटा बैठ गेंव पगली ए मेरन। लेकिन आज अतका लेट में आस राधा कि देख, आज मैं बैठे बैठे ना, वो मेर पूरा मोर टाइम बीत गे पगली। हाँ दाऊ, मोला घर तरफ से थोड़ा लेट हो गे ना। सुनत हस राधा? हाँ, काय? मोला एक मन में मोर ऐसे उछर होवत पगली। काबर? का? कि मैं जो तब पहली देखत रहे हूँ, हाँ। तब बढ़िया हाँसत गोठियावत एकदम बुलंद शरीर बना के आत रहिस राधा, लेकिन आज मैं तोला देखे हूँ तो एकदम मायूस अउ एकदम कमजोर टाइप में लगिस पगली। वाह दाऊ, तै मोला पूछथस? हाँ राधा। तोर तबीयत खराब हे का करके? हाँ राधा। नहीं दाऊ, मोर तबीयत तो अच्छा हे दाऊ। मैं तोला वो दिन बोले रहेंव ना, अमली ला देबे करके। देख राधा। बारे में तै नहीं समझ पाएस का? टूरा नहीं समझे, भोकवा हे माँ कसम। नहीं तो उही दिन नहीं समझ जातिस। अमली मंगई तहन समझ जाना चाहिए। हम कैसे समझ गए? सुनत हस राधा? हाँ दाऊ। ते संकोच मत कर पगली, काबर कि मोर जगह रुपया पैसा ऐसे कोई चीज के कमी नहीं हे। हाँ दाऊ। जेमे तोर तबीयत खराब होही, जेमे मैं तोर इलाज नहीं करा सकूं, ऐसा नहीं हो सके राधा। सुनत हस राधा? हाँ दाऊ। यदि तोर तबीयत कहीं खराब हवे, कहीं कुछ समस्या हवे, नहीं दाऊ। तो मोला बेशक बता पगली। मोर तबीयत तो बिल्कुल खराब नहीं हे दाऊ, मैं तो अच्छा हे दाऊ। सुनत हस दाऊ? हाँ राधा। नहीं। तै नहीं पहचाना। ढोल डॉक्टर घर ले गे के लइके माँ कसम, ढोल डॉक्टर घर। सुनत हस दाऊ? हाँ राधा। ये बात ला मैं तोला बताहूँ ना दाऊ, तो तै खुशी के मारे उछल परबे दाऊ। अरे बाप रे, आज मैं राधा ला बोलत रहे हूँ, अपन मन में सोच के आ रहे हूँ कि राधा ला मैं एक अइसे बात बताहूँ, जेमे राधा खुशी के मारे फूला न समाए। लेकिन राधा अइसे बात मोर जगह रखत हे कि मैं ओकर बात ला सुन के फूला न समाओं। सुनत हस राधा? हाँ दाऊ। जइसन ते ये बात बोलत हस ना, हाँ। अइसे बात राधा, हाँ। आज मैं तोला बोलेंव ना कल, हाँ। कि मैं रायपुर जात हँव राधा, मोर पढ़ाई के बारे में, हाँ, कहीं मोर काम हवे कहिके। हाँ। सुनत हस पगली, हाँ। मैं जउन एग्जाम करत रहेंव ना, ओमे मैं पास हो गेंव राधा। अच्छा। अउ ओमे ना राधा, हाँ। मोला नौकरी भी लग गे राधा। कतेक खुशी के बात हे। हाँ राधा। आज एग्जाम भी निकल गे, नौकरी भी लग गे। हाँ राधा। तो बढ़िया की बात हे। अब सुनत हस राधा। हाँ दाऊ। हमर तोर जिंदगी पगली, हाँ दाऊ। इतना मस्त बिताबो, हाँ दाऊ। कि दुनिया जन्मांतर पूरा हमेशा याद रखही पगली। हाँ दाऊ। सुनत हस राधा। हाँ। अब ते अपन खुशी के बात बता, जइसे मोला कोन से खुशखबरी सुनाना चाहत हस? ओहो, तैं अभी तक नहीं समझ सके दाऊ। हाँ राधा, नहीं समझ पाएँव पगली। नहीं समझ पाए? हाँ, हाँ, बिल्कुल नहीं। ओहो, दाऊ, हाँ, राधा। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ। राधा। हाँ दाऊ। देख राधा। हाँ। पगली, हर कोई बात ला एकदम साधारण से ले देथस। ओहो। कोई भी चीज ना राधा, मजाक करे के समय होथे राधा। दाऊ, हाँ, आज तक के कभी राधा तोर साथ मजाक करे हे? मैं तो मजाक नहीं करे हूँ दाऊ। देख राधा। खुशी के बात हे दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ये सब चीज हर वक्त बोले के, समझे के, प्यार करे के समय होथे, है ना? लेकिन राधा, हाँ। कोई भी चीज ला एकदम उटपुटांग काकरो एकदम शरीर में हमा देना या कोई ला झटका दे देना, ये अच्छा बात नहीं। देख राधा। ओहो दाऊ। सुन राधा। काय? तोला मजाक करना हे पगली, त कुछ भी बात बोल ले राधा। मोर बात तोला मजाक लगत हे दाऊ। ए मजाक बात नोहे दाऊ, मैं सच बात ला बोलत हूँ दाऊ। अउ मैं तो ये सोचत हूँ जल्दी से मोला तैं अपन अंगना में ले जाते करके दाऊ। काबर राधा? हाँ दाऊ, मैं तोर बच्चा के माँ। राधा! हाँ दाऊ। देख राधा, मैं एक बार समझाएँव तोला दू बार समझा देंव, है ना? ये बात ला मजाक मत ले पगली, मजाक से मत बोल, जो सही बात हवे ओला बता। काबर कि ये सब चीज ना हमर प्यार में आना जाना चलते रथे, अइसन कोई बात नहीं रहे। वाह दाऊ, मैं तो समझत रहेंव ये बात ला जान के दाऊ बड़ा खुशी हो जाही करके, लेकिन आज तैं का बात बोलत हस दाऊ, मोला खुद समझ में नहीं आथे दाऊ। देख राधा। तैं का बोलना चाहत हस दाऊ? सुनत हस राधा? हाँ दाऊ। ते अभी बोलेस ना, हाँ। मोर बच्चा के माँ बनने वाला हूँ करके। हाँ दाऊ। तोर जोर जइसे अइसन नहीं दाऊ, नहीं दाऊ, मैं तोर साथ में सच्चा दिल से प्यार करूँ दाऊ। आज मैं ना तोला, हाँ दाऊ। सुन। दाऊ। राधा, आज मैं तोला अपन दिन चाँद से चाहँव, एकर मतलब ये नहीं समझेस कि बड़े अउ छोटे ला भूल गेस। अरे पता नहीं तोर जइसे जइसे लड़की ना मोर दुवारी में। नहीं दाऊ। हरामखोर, शरम आना चाहिए तोला। तोला शरम आना चाहिए तोला। वाह दाऊ, ये बात ला मैं तोला पहले ले बोले रहेंव दाऊ। अतका बड़ में दाऊ के गांव के मंडल के भाई किशन, आज मोर शरीर में इतना लांछन लगाथस पापनिन, आज कहाँ के पाप अउ कहाँ के पुन, आज मोर सर में ला के लाथस, तोला लज्जा नहीं आइस? नहीं दाऊ, वाह दाऊ, आज तोला याद आथे, आज तोला ज्ञान आथे दाऊ। तैं आज गरीबिन के साथ में खिलवाड़ करथस दाऊ। अरे पता नहीं। नहीं दाऊ, मैं तोर साथ में सच्चा दिल से प्यार करे हूँ दाऊ। तोर जइसे ना, ना कि मैं सोना चांदी से प्यार करे हूँ। तोर जइसे औरत न मैं हजारों देखे हँव राधा। काबर पता नहीं के झन बिस्तर के ते नहीं दाऊ, नहीं दाऊ। सोचत हवस ते, आज बड़े घर जाहूं ते दाल रोटी खाहूं, अतना संपत्ति के मालकिन बनहूं। अइसन तोला सोचे से पहिली ना तोला वाह दाऊ। हे भगवान, वाह दाऊ, ये बात ला मैं तोला बार बार बोले हूँ दाऊ। ये है मेरी गरीबी की बात दाऊ। मैं तोर साथ में सच्चा दिल से प्यार करे हूँ दाऊ, ना कि तोर धन दौलत से प्यार करे हूँ दाऊ। हे भगवान, हे परमात्मा, आज मोला मार के निकाल दे दाऊ, आज तैं मोर प्यार ला ठुकरा दे दाऊ। हे भगवान, मैं कहाँ जाऊँ परमात्मा? यदि मैं कुआं बउली में कूद के मर जाहूं, तो ये मोर पेट में बच्चा पलत हे भगवान, एकर बाल हत्या के दोष मोला लगही प्रभु। मैं कहाँ जाऊं, मैं कहाँ जाऊं परमात्मा? मैं घर में जाहूं, माँ ला मैं बताहूं तो मोला का बोलही? माँ मोला स्वीकार नहीं करही भगवान। लेकिन जाओ ते जाओ कहाँ परमात्मा? हे भगवान, चलो घर में दाई के पैर पकड़हूं, दाई ला क्षमा माफी मांगहूं, अपन अंगना में मोला रख लिही तो सही हे। ठीक हे प्रभु, चलो भगवान। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। मिलता है प्यार के बदले प्यार। मिलता है प्यार के बदले प्यार। माँ, ए माँ, दाई, तैं नइ सुनत हस का ओ? देख तो भगवान, राधा कस आवाज लागत हे। आन दिन आवत जइसे घर में आके हांक पारे, आज कइसे खोले चिल्लावत भगवान। राधा! हाँ दाई, पाँव परत हूँ दाई। या राधा, कइसे रोथस राधा? माँ, मैं तोला काला बताओं माँ। का बात हे राधा? माँ, मोर से झगड़ा लड़िस हे राधा? हाँ, माँ। तोला कोन उंगली देखाइस हे राधा? जेन उंगली देखाए होही राधा। हाँ, माँ। तेकर उंगली ला मैं काट दूँ राधा। माँ, ना तो ये बस्ती में मोला कोई उंगली देखाए हे माँ, ना तो मोला कोई गाली दे माँ। हाँ माँ। तैं काबर रोवत हस राधा? माँ, मोर से बहुत बड़े गलती होगे माँ। राधा? हाँ माँ। का गलती होगे बेटी? माँ। तैं गलती होगे कहिके रोथस राधा? हाँ माँ। का बात हे बेटी? तैं बताबे ना, तभे जानहूँ राधा। हाँ माँ, माँ, तैं तो वो दाऊ के भाई ला जानत होबे माँ, हमर बस्ती में दाऊ हे तेला माँ। छोटे दाऊ ला? हाँ। छोटे दाऊ कहिथस? हाँ माँ। मैं तो जानत हूँ बेटी। माँ, कुछ दिन पहले हमन मेला जात रहेन माँ, तो आज माँ, मोला मजबूर कर दिस माँ। माँ, मोला वो बोलिस माँ, तैं मोर साथ में प्रेम कर ले करके माँ। माँ, मैं ओकर प्यार ला स्वीकार नहीं करत रहेंव माँ। ओकर बाद में मोला बोलथे माँ, तैं मोर साथ में प्यार नहीं करबे राधा, तो मैं तोला कुटी कुटी काट के फेंक दूँ माँ। हाँ माँ। तैं एकरे बर रोवत हस राधा? हाँ माँ। मैं तोला का बता रहेंव, का समझा रहेंव राधा? हाँ माँ। मोर बात के तैं यकीन नहीं करे राधा। तोला का बता रहेंव बेटी? हाँ माँ। राधा। हाँ। वो जइसे पापी नहीं चारी ला तो चूल में माँ। माँ, मैं तो डेरौठी ला छोड़ के कहाँ जाहूँ माँ? मोला झन मार माँ, मैं तोर शरण में हूँ माँ। हाँ माँ। नहीं माँ, मोर से गलती हो गे माँ, मोला क्षमा कर दे माँ। हाँ माँ। तोला शर्म आना चाहिए रे लड़की, समझे? हाँ? तैं माँ, माँ कहिथस, मैं तोर माँ के लायक नहीं हँव। अउ जाबे, तैं जिहाँ के माँ ले उहाँ तैं चले जा। हे माँ, हे भगवान, आज मैं माँ के घर में आंव, मोर दुख ल सुनांव, मोला कोई रास्ता बताही कहत रहेंव भगवान, लेकिन आज माँ घलो मोला घर से निकाल दिस धक्का देके प्रभु। अब मैं कहाँ जांव भगवान? हे मालिक, मैं कहाँ जांव प्रभु? मोला कोई समझ नहीं आते, मोला कोई रास्ता बता दे भगवान। हेलो। चलो, ए गांव के सियान हावे कोटवार भैया, कोटवार भैया घर जाहूं, मोला कुछ तो रास्ता बताही, कुछ तो राय बताही। चलो। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भैरा। मैं अभागिन ऐसी जली, कोयला भय ना राख। कोतवालिन, आत वो। कोतवालिन। कोतवालिन। काय, काय? मोर ड्यूटी अब खतम हो गे। हाँ? मोर ड्यूटी खतम हो गे। अब मोला फुरसत से सुतन धर कर। कोई पुलिस ऑफिसर, कोई पंचायत के कोई आदमी भी मोला उठाही, उठाबे झन तैं हा। अउ कोई उठा परे त पीठ में तेल ला चुपर ले रहिबे। काबर? अब मोला फुरसत से सुतन दे। कोई आय, आरटीआई आय, कोई आय, मोला उठाना नहीं हे तोला, मैं सुतत हंव। एको दिन नहीं सुते रहे हो? कोन हे? अरे ड्यूटी में मर गेंव मैं तो, कहाँ सुते ल मिलत रहिस मोला? हाँ, 9 दिन के नवरात्रि तिही जागे होबे। त पंडा नहीं रहे हंव वो? हाँ, हाँ, हाँ। त तैं उठाए। का बात? तैं सोच ले रह, पीठ में तेल ला चुपर के रखे रहिबे, अब मोला सुतन दे। रोज दिन सुतत हे, हैं? उलान उलान के। आवत हे, 9 बजे के निकले रहिथे, त 10 बजे रात के आवत हे। आ देख ना, मोला सुतन दे के, दुनिया अधिकारी मन आही, त एला का बने कही वो, हैं? कहाँ तो कोतवाल हे के मुहिल डंडा पर दिही दादा। ये करा मत सुत, ढेकी कुरिया म जा सुत बे। काला? वो ढेकी कुरिया म सुत बे, हम बूता काम करबो एकरा। कोतवाली। काय? हो सकथे मोर नींद परे हे। हाँ। अउ ढेकी म लेके मुही कूट देस। त मरहूं त बाचहूं रे। हाँ, तोला शरम घलो नहीं लागे, मैं तोला ढेकी म कूटहूं। अरे जानथस तो। हाँ, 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 भला कान करत के कूटी देस। हाँ। कोतवाली, तैं कहाथस तिहंचे सुत इहाँ। हाँ, चल, उहिंचे सुत, महूं पानी वाला। हाँ, चल जा सुत। हाँ, ठीक हे। हाँ, ले जा। चल दाई। कोतवाल भैया घर में आ गे हों। कपाट तो लगे हावे, घर में हावे, कोन हे कोन नहीं हे ते, कम से कम हांक पार के देखना चाहिए। अइये कोतवाल भैया हवस का गा? अई, कोनो नहीं हे का दाई, भीतरी डाहर के सगरी लगे, कहाँ गे होही? अइये कोतवाल भैया। ये दे, अभी बछरू ल दूह के गिस पहाटिया हे। अउ कोतवाल भैया हवस, कोतवाल भैया हवस कहिके पहाटिया आवत रही रही के। अई ले देखत हव बहिनी हो, मोला कोतवाल हरे कहाथे। अई, रउत हरे कहाथे। सुनत हस या? काय? आई, मैं हरंव राधा हरंव, ओ राधा। आई, ओ डाहन घुस गे रहिबे बहिनी, हमर घर के कपाट ह, का करबे? 10 साल के कोतवाली करत हमर कोतवाल ह। आई। आई, ये साल स्प्रिंग वाला कपाट लाने हे। ते थोड़ा से दरवाजा ह भाकरस ले खुलथे बहिनी, एकदम। ले ढील लगा के खोलबे वो। हाँ, ओ डाहन घुस देबे बहिनी, दरवाजा ला खोलत। हाँ, तोर सत्यानाश होतिस रे। यहाँ का स्प्रिंग वाला कपाट हे दाई, हमर कनिहा कुबा ला घलो टोर डारतिस हे। का करबे बहिनी, हमर कोतवाल ह, कोनो ल आथे त बने सटारा मारे असन करथे वो हमर कपाट ह। आई कस या भौजी। काय हे? कोतवाल भैया हवे त नहीं हे घर में, हाँ? कोतवाल ह? हाँ। अब कोतवाल ह, काला बताओं, ये कोतवाल के गुण। नहीं हे केहे तभे बनी, नहीं तो तेल ला चुपा लेबे केहे दाई। हैं? सबो डाहन ले मुही ल बर्बाद कर दिही। सुनत हस नोनी? हाँ। वो तो नहीं हे। आई, नहीं हे। का बात हे तेन मोला बता देते। आई, सुनत हस या? का या? ये बात ला मैं तोला काला बताऊं भौजी? कोतवाल भैया ला उठा दे न या। हैं? कोतवाल भैया से काम हावे। कोतवाल से काम हे? हाँ या। सरी काम ला, आई, माई लोगन के माई लोगन जानथे, त कोतवाल से का काम होही करो? हैं? हावे त नहीं हे कोतवाल, काबर अपन लबारी मारथस भौजी? सुनत हस? हाँ। इहिच कर खड़े रहिबे। हाँ। आवाज नहीं हे। आज होते चुप रहे होत मैं। आई ते ओकर बर चिंता मत कर या भौजी, सुनत हस? ए, सुन तो या। काय? ते हा बोलबे ना, कोन ए राधा नाम के लड़की आए कबे ना, सुते होही त रटपटा के उठ के आही वो मोर करा, हाँ। देखत हस बहिनी हो, हैं? सरी चाल ला हमर कोतवाल के हे किस्सा ल देखत हस? हाँ, तभे त आज तक मोला नी कहे रहिसे। हैं? दसों बीसों साल हो गे कोतवाली ल करत। कोनो अधिकारी आही, पटवारी आही, कलेक्टर आही, हैं? अतका धुला नी कहे रहिसे। अउ आज वो कोतवाल के जात्री आहे तइसे मोला वहा कलेक्टर आही तभो मत उठाबे। अउ उठाबे त एक पाव तेल ला ते चुपर लेबे किथे दाई। हैं? आज वो चुपरही वो तेल ला, हाँ। उही रही, नहीं त मिही रहूं। ये कोतवाल चूर गे हे, खाबे उठ ना वो। ये कोतवाल मर गे का या? कोतवाल। रांधे हंव, उठबे खाबे। हाँ? लाज लागथे त नी लागे एको कनी, हाँ? का चेता रहे तेला पहिली बता। हाँ। पीठ में मैं नहीं चुपरंव, ते चुपर। भात खाही के जगह हो। आई, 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 आई। सुनत हस? हाँ, तभे कहे वो, 9 बजे जाथे, अउ उही 10 बजे आथे हमर कोतवाल हा। अउ खाथे, उलन उलन के सूत जाथे दाई। गोठ के न बात के कहीं गोठियाए बर नी सुने, हैं? साग ला ला देबो कि त लानबे नी करस, हैं? तोला के ठन चीज मंगाए, आज तक लानेस वो? हाँ? आई, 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 खा, तभे त मैं थोकन फूलत हंव। हाँ, तभे मैं फूलत हंव थोड़ा से। आई, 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 आई। चल। हाँ। अब एको साल तो, 10 साल के बाद में हाँ। मोला हाँ। कलेक्टर आही, हाँ। साहब आही, हाँ, वो। पुलिस आही, हाँ, हाँ। अधिकारी आही। हाँ, हाँ। काय? अरे मसक के मार डरे रहे। हाँ। तहन कोन ल कोतवाल कहिथे? अउ बना लेते हैं कोनो कोनो। ये लइका काबर आहे? हाँ। कइसे आहे? एला भरमा भूत छाय। काबर नहीं छाही? हमला बतातिस, वो तोला बताहूं किथे। कोतवालिन, ये टूरी जात इसना हे बर। सरपंच मन के भाड़ी में ना, अतका जान मखना फरे रही। तोर बर अमराए बर आए, खाबे। त ये टूरी ह टोर परिस, झिम झाम देख के, अउ कोनो देख परिस, ये टूरी लुकावत नहीं बनी, तेती लुका देथन के लुकाए। कोतवालिन, काय? हमन जूड़ सर्दी में मरत हन दादा, हमन अम्मट गोम्मट नहीं चले के चेता दे टूरी ला। मैं चेताहूँ? हाँ हो, वो आधा मखना ल दूहूँ कहत हे। हाँ। त हमर घर अम्मट गोम्मट नहीं चले कहत हँव वो। बनथे ते मैं नहीं चेताहूँ। हाँ। तिही जाके चेता देना हो। पाँव परत हँव भैया। बने करत हस वो, बने कर। ये करम नहीं छाड़ दिस। उठ, उठ, डीडी हो, डीडी हो। उठा भैया। डीडी हो। नहीं, नहीं। तो सत्यानाश। उठा ना गा। अपनो मारही दादा, अउ महूँ ल मारही। बने टिंग ले खड़ा होबे, चल डीडी हो टूरी। या ताई। ये दादा, आजे से हमर कोतवालिन लिपि फेर हलाकान माँ कसम। हाँ, ते बदल जथे हमर घर कोतवालिन। हाँ, आज एल पोछबे। हाँ, पोछ। वहाँ दे। ये। संभाल कोतवाल, संभाल। हाँ। ये कोतवालिन। हाँ, संभाल। तोरे से जमही। मोर सन। ये दादा, ये मोला हक खवा दी तू। मोर सन। ए, वो टीचर रे दादा। लीपे पोते मोला अच्छा नहीं लागे। करे लागी वो। सुनत हस भैया? काए? आधा से आदमी कहाँ लेगबे भैया, कुर्सी लान देते गा, ई कर बैठे रहते हँव भैया। त भुइयां नहीं जमे। भुइयां नहीं जमे भैया। मुहिल हलाकान हे साले। ये दे दे, बैठ नोनी, बैठ। बने सेवा कर। बैठ। भैया। वो ढील लगा, बैठ, ढील लगा, कुर्सी से टूट दे। नहीं करित बहिनी हो, हैं? बने सेवा करन दे। सरकारी रहे, कोतवाल। भैया। काय? घर मा भूत हम मोला अच्छा नहीं लागे, माँ कसम। कोतवालिन। काय? अब मैं मरिहूँ तोर नाव लेके। फांसी लगाए जाहूँ मुड़ा। बनज के बात। ये दादा, चल दूँ त मोर नान नान ला कोन पोसी एकर? एक ठन पीढ़ा ला दे तो वो, ये तो चूल्हा कर बैठे हँव, पीढ़ा ला तो किथन तेला लाए बर नहीं हे। वाह, कुर्सी लगावत। सुनत हस भैया? हाँ? काय? काय? मैं तोर कर बड़ जन बूता लेके आंव भैया। कैसे बूता लेके आस नोनी? बना देते भैया, तो बहुत अच्छा हो जातिस भैया। सुनत हस कोतवाल? काय? महूँ ला 10-12 साल हो गया हे। हाँ। तही बोझा ल बोहो लेते। दू झन लइका संभलत नहीं हे। अरे लक्ष्मण छूटे। ओती भुला हे लइका मन। ओती देखन तो बाहर डबरल छीतत रहा। अपन मछरी तोर काम ला। हाँ भैया। बना लेवा। हाँ भैया। कोतवाली, ए, कोतवाली नतिया। काय? लइका हा वाकई में एकर काम बनाना जरूरी, काबर? कोतवाल जगह नहीं का कर अगर। हाँ, उलत कोतवालिन केस का हे। वाह। ये कैसे करथे रे? एकर मार खंगे छे। मारबे? हैं? बैठ नहीं मार यहाँ तक कहिबे। आई 10 साल हो गए, मारे नहीं, ले मार। कोतवाली। काय? ते बैठ गे। अब आज का दिन हे? का दिन हे? हाँ, आज का दिन हे? हाँ, आज तो सोमवार हे। सोमवार हे? ता? ता छुट्टी कैंसिल मार। हाँ, ऐसा। हफ्ता में एक दिन छुट्टी रखे लागथे भाई। तोर हाथ गोड़ हट लुलवा पार के। कछ नोनी। हाँ भैया। मैं तोर काम ला जरूर बनाहूँ। हाँ भैया। चार झन सियान ला सकेलहूँ। हाँ। ठीक हे? हाँ होगा। हाँ, तब तो जगह बैठे रह। हाँ भैया, मैं तोरेच घर में बैठे हूँ भैया, तोर घर छोड़ के कहाँ जाऊँ भैया? कोतवाली, काय? ये लइका ल देखत रहिबे नजरे नजर में। तो बोला, काबर मैं नजर नजर में देखूं? अरे भाई, देखे लागथे, माई लोगिन के माई लोगिन साथ देथे रे पगली। हाँ, हाँ। ले जा, जल्दी आबे। हाँ, जा। अब नहीं जाऊँ सरपंच। बैठ, नहीं बैठ, तो अब खटिया रखे हैं। बैठ। ये सरपंच दादा, आ तो, आ तो। सरपंच दादा। अरे का हे रे? आ तो, आ तो। सरपंच दादा, हाँ, का हे? खुश रहो। का बात हे कोतवाल? हमर गांव के सुसहे में, ग्राम चैती में, हाँ। चावल हे। ग्राम चैती कही रे? ता। ग्राम पंचायत किथे भाई? हाँ, उनसे। का आय हे? हे? का आय हे? 10 बोरा। हाँ। मट्टी तेल हे। थोथना हे। कइसे? माटी तेल ह बोरा म आही ते ड्राम में आथे? मोला तो बोरा कस लागिस। अच्छा, वो बोरा हे। हाँ। हे? तुमन भात रांधत हो तो चुंगड़ी में रांधत हो। अब कहाँ खाली करवाना हे सरपंच दादा, तुही मन चलो। अइसे? हाँ। अच्छा, चल भाई। पटेल पंच ला बला लेथंव। बला ना गा। ए, पटेल दादा, आ तो, आ तो, आ तो। पटेल दादा। अरे कोन रे? आ तो। का होगे? काबर? काय, काय, काय कोतवाल? 25 ड्राम चावल हे ग्राम चैती में। हेलो। ग्राम चैती में। एक कोतवाल घर उलदबे। हव। ले तो हमन खाए बर नइ धरियान, हमन तो हाँ, खाथन। फोकट के त मिलत हे। अच्छा, चल। चल। आ जा जल्दी। ए, सरपंच दादा। हाँ। ये दे हरे ट्रक। हाँ, हाँ। हाय भाई, हाय भाई। तो यही तो रहा। ये ट्रक हे? हाँ, तो यही तो आएगा। अरे ट्रक नो हे, वो लइका कार बइठे हे, कइसे बइठे तेला बता पहिली। ए नोनी, चल टीटी हो। अइसे नोनी, तोर दुख ल तिही बता। चल तो बता। हाँ। मैं का दुख ला बताऊं सरपंच काका? हाँ। मैं कुछ दिन पहिली मेला जात रहेंव सरपंच काका। हाँ। त ये दाऊ के छोटे भाई हे। अच्छा, वो किशन किथे ते हे? हाँ। हाँ, हाँ। आज मोला प्रेम जाल में फंसा के आज मोला धोखा दे के छोड़ दिस काका। मैं आज ओकर बच्चा की माँ बनने वाली हूँ। आज ये बात ला बताऊँ ना, तो मोला इनकार कर दिस रखे बर सरपंच काका। मने नहीं राखव कहत हे? हाँ। अच्छा, ये कोतवाल? ये अच्छा। अरे, वो सर ला या सर कहिबे। मैं हा गांव के सरपंच हूँ। हाँ, तो का होता? ते हा जाओ दाऊ, अउ ओकर भाई ल बला के लाबे। वो दोनों झन ला? दोनों झन ला बला के लाबे। हाँ। कइसे गा? ए, छोटे दाऊ, बड़े दाऊ। ए, छोटे दाऊ, बड़े दाऊ। आ तो। तो छोटे भाई कहाँ हे? रहीस हे? हावे घर में। ए, छोटे दाऊ। आ ना रे रहीस। अरे हो, का बात हे? तुमला बता रहा, मैं बुलवा लेथों। हाँ, बुला ले, ले, ताने संग रह जाबो। अइसे? हाँ। मतलब बुलाए के पड़ी मतलब? आजकल ए, किशन। आजकल वकील बन गेस का? अरे वकील के का बात? काई लो, चल बुलावा सियान दादा मन। सियान दादा मन बलात हे। ए ना, बात करथन ना त ढंग से करे कर, समझ? हाँ, ढंग से करे। ये 110 एकर मिले हे ना, एकर हाँ। मतलब थोड़ा औकात मत बताया कर। त तिही कर ना कोतवाल। बेटा, अइसे मार परही ना, त तोर चड्डी घलोक नहीं बाची, मैं बता दे। हाँ। बेटा? हाँ। कइसे मार तू? ज्यादा ना थोकन ढंग से बात करे। चल बुला दादा, चलो। चल। चल वकील, तो हम बुलावत हे। ये आगे। नमस्कार महोदय जी। नमस्कार। नमस्कार गा, नमस्कार। अब बात अइसे हे दाऊ। का बात हे? ये लइका कहत हे, हाँ। ये राधा ल चिन्हथस? बे, त अभी तक ओला देखबेच नहीं करे हों गा। नहीं देखे हस, है ना? हाँ। ए किशन, ये लड़की ल चिन्हत हस गा? ये लड़की ला? हाँ। अरे, एला तो मैं आज पहली बार देखत हूँ भाई। पहली बार देखत हस? हाँ। मने देखेच नहीं हस? नहीं, मैं नहीं देखे भाई। अब ये लइका कहत हे, अपन बच्चा के। ये पहली बार देखे हे। अरे, आज पहली बार मने तोर बच्चा के माँ बनने वाली हो गई हो, त ते हा एला इनकार करत हस राखे बर। महोदय जी, आप मन खुद समझत हवव हाँ। कि मोला साल दू साल में एक बार यहाँ आना होथे। हाँ, हाँ। मोला कभी देखे हो का यहाँ? नहीं देखेन भाई, देखे बर। भाई तो अचानक आना हे, एक दिन के आना हे, अउ सांझ रात ले रुक के, हो सकथे एक आध दिन के बाद में मैं चले जाथंव, तो लड़की ले नहीं जान पांव भाई। हाँ। नहीं भाई, ये लइका हा साफ कहाथे। हाँ। कि तोर सन प्रेम करे हंव कहाथे। अउ ते धुतकार के निकाल देस एला। नहीं, नहीं, नहीं। तब ऐसे काम करो दाऊ, एक गांव के बात हे, गांव में मना लेथन ए काम ला। सुन, एक कोतवाल। सरपंच। हाँ। ये का हे महोदय जी, बताओ। ये जो लड़की जो बोलत हे ना, एकदम बेबुनियाद हवे। अच्छा। काबर ये सब चीज से मैं अनजान हवंव अउ ये सब चीज से मोला कोई मतलब नहीं हे। अब मोर बड़े भाई भी जानथे कि मैं कौन से आदर्श के आदमी हरंव तेला। हाँ, हाँ। भैया बता भैया एला। सरपंच महोदय जी। हाँ। आप मन जानत हो, ए गांव में कतका मान अउ सम्मान हे। हाँ। सब जानत हो आप मन ह। एक चीज, दूसरा चीज, हाँ। मोर छोटे भाई ह बाहर में पढ़त लिखत हे। हाँ, हाँ। समय पड़े में आथे अउ समय पड़े में जाथे ए ह। हाँ। ना एला आज तक काकरो से कोई संगी से कोई दोस्ती हे। हाँ। ना कोई एकर कोई दोस्त यार हे। ये अपना पढ़ाई जीवन में काम से काम रथे। एक चीज, दूसरा चीज, अतना दिन हो गे, आज तक मोर भाई ले कन्हो कहि दे कि कन्हो कर गुटखा खात देखे हन, कन्हो कर सिगरेट पियत देखे हन, कन्हो कर बीड़ी पियत देखे हन, या कन्हो लड़की से कोई बातचीत करत देखे हन, सही के। ये सरासर गलत हे। मैं समझ गे बात ला, मतलब। हाँ। का बात समझ गेंव मैं हा? सुनत हस भैया? हाँ। ये बात महूं ल समझ में आवत हे। काबर कि हम ए गांव के मंडल हरन, हमर जगह ऐसे कोई चीज के हमला कमी है नहीं हे। हाँ, हीरा मोती खाथे तो ये लड़की ह ना हमला जबरदस्ती फंसाना चाहथे, अउ एकर साथ साथ ना ये गांव के जो ग्रामीण अध्यक्ष हवे, महोदय जी मन हवे, ये मन भी ओकर सपोर्ट करत हवे। सही। ठीक। अरे वो सपोर्ट करे के बाते नहीं हे। अगर बड़े बड़े से भूल हो जाथे, अगर भूल हो गे होही, तेला एला सब ला गांव में मना लेबो भाई, बात ला मानो, अउ ऊपर तक मत पहुंचा भाई। अब गांव के बात ह गांवे में रही भाई। गांव में रही। ए सरपंच महोदय जी। हाँ। ए बात ला आप जब बोलत हो ना, ए बात में मोला कोई यकीन नहीं होथे, ना ए बात में मैं राजी हो नहीं सकों मैं हा। काबर? आज तक कोई प्रकार के कोई नेकी बदी नहीं, दुनिया हमला जानथे कि गांव के दाऊ के पूरा आसपास में पूरा मतलब चर्चा चलथे। हाँ, हाँ। अउ पूरा मान अउ सम्मान होथे। मैं समझ गेंव लड़की हा, अरे दाऊ मन दोनों भाई हे, ओतिक जमीन जायदाद हे, हो सकथे मैं हा, अरे काकर वो पाप अउ पुन ला आज मोर छोटे भाई ऊपर में आज लांछन लगाथे, अउ लांछन लगा के ए घर में रानी बन के मैं रहूं कहिके ए मोर भाई ऊपर में आरोप लगाथे। ए बात ला मैं नहीं मानों, जो करना तुमन जो कर लो, चल रे के किशन। तब ये बात ला नहीं मानो? हाँ, मैं मानबे नहीं करों मैं। नहीं मानो। अरे नहीं मानो। अब कैसे करो जी पटेल साहब? तुमन उल्लंघन करत हव। ते ह ना थोकन शांत से बात करे कर, थोड़ा ज्यादा आवाज में बात मत करे कर। पंचायत उल्लंघन करके अरे सुन ना, पंचायत बड़े आदमी ते अरे जो गलती हम किए नहीं है उसको हम स्वीकार नहीं करते। आपको जो बन सकता है आप कीजिए। हाँ। ठीक? हम मिलने की तू कोशिश कर। ए कोटवार। क्या है? यहाँ आप समाज में अभी हमार पावर देखे नहीं होते हैं। दुनिया दाऊ ल देखते आदमी मतलब बेटा तोर 10 एकड़ जमीन ना, तोर 10 एकड़ जमीन। अरे कानून ल थोरे खा ए, किसान बेटा। कैसे का बात करबो? चल। कानून ल नहीं खा सकत। कर लो। अच्छा, ठीक है ना भाई। अब पंचायत ला नहीं मानत हो, उल्लंघन करत हो। तय हो। ठीक है ना? एकर घर कोनो खेत खार नहीं जाना है। हव, एकर खेत ल परिया रहन दे। ए कोतवाल, ओए। सुन, ये मन हा उल्लंघन करके जा सारा बेटा मन। अरे सुन ना कोतवाल। काय? अरे गारी उरी ओला मत दे। नहीं देवत हो। ये हा, ये हा। हाँ? हाथ रे दादा, मत गारी दे। नहीं देवत हो ना जी। ये हा पंचायत ला उल्लंघन करके चल दिस। चल दिस भाई। पंचायत के बात ला त नहीं मानिस। नहीं मानिस ना। है ना? हाँ। त ते ना डायरेक्ट जा थाना। हाँ, ये दे बात बने है भाई। है ना? हाँ। थाना में रिपोर्ट लिखा अउ तुरंत साहब ला धर के संग में ला घलो। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है ना। अउ वही काम कर भैया ते। हाँ, हाँ। बैठ नोनी। लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बोलो कोतवाल, कहाँ से आए हो? सोनपैरी ले। सोनपैरी से आए हो? यस सर। अच्छा, क्या बात है, बताओ। साहब। हाँ। आप मन हा बैठो। अरे कोतवाल, बोलने का तमीज है कि नहीं रे? है ना। है ना? है ना। क्या बोल रहे हो? बैठो। ऐठो नहीं बेटा, बैठो बोलता हूँ। हाँ, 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 बैठो। अरे कोतवाल। ओए। तुमको कोतवाली किसने दिया रे? पूरा सारा पंच। अरे हरामखोर। सारा पंच बोलता है बेटा कि सरपंच बोलता है? तेरे को कोतवाली गवर्नमेंट दिया है, समझे? कोई पंच सरपंच नहीं देता इसमें। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बोलो, क्या काम है? साहब। हाँ। रपोटो। रिपोर्ट लिखो बेटा, बोलता है बेटा। हाँ, हाँ, रपोटो नहीं बोलता। हाँ, हाँ, हाँ। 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 साहब। हाँ, अरे ये बता, तुम कितने दिन से कोतवाली कर रहे हो रे? 45 साल से कोतवाली कर रहे हो? Yes sir, yes sir. अच्छा, तुम्हारा उम्र कितना है बेटा? 40। हरामखोर। 5 साल, जन्म के 5 साल पहले कोतवाली करने लग गए। हाँ। अरे बेटा, तुम पढ़े कितने हो रे? पढ़े कितने हो? हाँ, हाँ। इम्प्लीमेंट है। हरामखोर, फोकट का कोतवाली कर रहे हो। हाँ। अच्छा, हाका पारने के लिए रखा है। Yes sir. इसीलिए तेरे जैसे गंवार को कोतवाल बनाया। साहब। हाँ। इहाँ नहीं जमे। हाँ। तोला जाय ल पड़ही। कहाँ, कहाँ जाना पड़ेगा? सोनपैरी साहब। क्यों? उहें जमही कारबार। क्या हो गया, बताओगे? अरे बहुत बड़े जान। क्या हो गया बहुत बड़े? बहुत बड़े जान केस है साहब। केस है? हाँ, या थाना में नहीं बनेगा? नहीं बने साहब। वहीं जाकर देखना पड़ेगा। जाना पड़ी साहब। चलो चलते हैं। चल, चल दादा। जब से आया हूँ यहाँ बहुत सी शांति था। हाँ, हाँ। आज कोतवाल बहुत दिन बाद आए हो। Yes sir. वो भी बहुत बड़ा केस लेकर के। Yes sir. चलो बेटा, वहीं देखते हैं क्या केस है। Yes, yes. ठीक है? चलो। मेरे बैग को पकड़ो। साहब। हाँ। मैं, हाँ। मैं पकड़ूंगा। हरामखोर, जैसे बोलता हूँ वैसे करो। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। ऐ वतन तेरे लिए। यही ग्राम है? अच्छा। साहब। हाँ। ये हरे ग्राम चैती हमर गांव के। क्या बोले रे? हमर गांव की ग्राम चैती ना साहब। ग्राम पंचायत बोलता है बेटा, ग्राम चैती नहीं बोलता इसको। यस सर। साले, कैसे देहाती को तुमको कोतवाल बना दिया है? इसको ग्राम पंचायत बोलता है। हाँ सर। अरे कोतवाल। ओए। मेरे लिए चेयर का व्यवस्था करो। ये तो मरना नहीं है। कहाँ लावां मैं? ये दे दाई, नान नान अभिन पोई है। ए चिया ला कहा। मरना नहीं है मोला। साहब। हाँ। अभी नान नान है साहब। क्या नान नान है? चिया। हरामखोर, तेरे यहाँ मुर्गी मछली खाने आया हूँ क्या रे? क्या बोला मैं, समझा? बोले हो? क्या बोला, समझा मैं? चेयर ला केहेस ना। अरे चेयर नहीं बोलता बेटा। क्या? चेयर बोला। चेयर का मतलब समझते हो क्या है? नहीं जानों साहब। कुर्सी लाओ मेरे लिए। हाँ, त उसने नहीं किथे। अरे। कुर्सी ला कहिके। हाँ। हाँ। ठीक। क्यों गीला गीला लग रहा है रे कोतवाल? हाँ। कुर्सी क्यों गीला गीला लग रहा है? पानी में करके पोछे, मैला गे। ऐसे क्या? साहब। ठीक किया बेटा। साहब, बुलावंव? केस वाली को बुलाओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बुलाओ केस वाली। कोतवालिन। तोर मोसा आय। आई, चल दाई, हमर मौसा 5 साल में आए हे गौकिन। हाँ, बड़ दिन में आइस हमर मौसा। अरे कोतवाल! यस सर। तो किसको बुलाया है बेटा? ते काय बोले? केस वाली को बुला बोले हूँ। तो ठीक तो बोला। मैं तेरा यहाँ मेहमानी करने आया हूँ क्या? कोतवालिन। हाँ। एती आ रे। काय? एती आ। साहब, ये तोला बिगन केस वाली कइसे लगथे? अरे हरामखोर, मैं जिसके बारे में केस को, उसको बोला हूँ बेटा, मैं तेरे भाई को बुलाने नहीं बोला हूँ। ठीक है साहब। क्या बोला मैं? केस वाली को बोला। अरे जिसके बारे में केस हुआ उसको बुला बोला हूँ। ऐसे नहीं कहा था। अच्छा, तू उतना नहीं समझ सकता? पहली पंच सरपंच बुला। अरे यहाँ का पंच सरपंच को बुलाओ, सरपंच बुलाए ना यहाँ थाना में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, थानादार को बुलाए, पहले पंच सरपंच को बुलाओ। दादा, आज तो तोहर मन के नाव लेके रात दिन भगा भग मार खावत हंव। हेलो। हाँ, कोतवाल आगे जी? साहब आगे, एकदम खतरनाक हे। ऐसे? हाँ। त तोरे लइक तो काम करही ओहा। काबर ते उल्टा सुनथस? उल्टा नहीं। हाँ। सारा जतकर का तते भका भक। ठीक करत हे। तोला गोठियान नइ आत तभे सुधरबे। तोला गोठियान नइ आत तहीं सुधरबे। चलो। ए, पटेल दादा, कहूँ आ भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहब नमस्कार। अरे, तुम कितने बार नमस्कार करोगे रे? साहब, नमस्कार, नमस्कार। में कहे लायक थे ना साहब। हाँ। क्यों सरपंच साहब? हाँ जी। पटेल साहब, किस लिए बुलाए हो मेरे को? ये तो बोला था कि सरपंच लोग बताएगा पंचायत में चलो करके। ये बात ऐसे है साहब। हाँ। ये दाऊ है ना? अच्छा। ओकर छोटे भाई किशन। हाँ। अउ ओकरे यहाँ काम करथे। अच्छा। जो सियनहिन। हाँ। तेकर लड़की हरे। अच्छा। अउ ओला प्रेम जाल ले फंसा लिस। ऐसे क्या? हव, प्रेम जाल ले फंसा के अब वो बच्चा के माँ बनत हे, त ओला रखे बर इनकार करे साहब। ऐसे क्या? हव। तो तुम पंचायत में नहीं उसको सुलझाया जी? पंचायत सकलेन, पंचायत में बोलेन ओला। हाँ। कि गांव के काम ला गांव में बना लेथन गा। ऐसे क्या? हव। तो वो कहते पंचायत ला उल्लंघन करके चल दी भाई। ऐसे? हाँ, साहब। जा, जो करना है कर ले। अच्छा, पंचायत को बात को नहीं माने क्या? हाँ, हाँ, नहीं माने। फैशन से बात करे। तब हाँ। कोतवाल ला भेजे। हाँ। जा भैया, रिपोर्ट करके आ, अउ हो सकथे साहब ला धर के घलो आ। ठीक। ये गांव नहीं सुधर पावत हे। पंचायत को बात को नहीं माने, उसको हम तो थाना में समझा देते हैं। हाँ। कैसे नहीं मानेगा बेटा? हाँ, हाँ। अरे, हाँ, लड़की को बुला तो। हाँ, हाँ। ए, टूरी, चल दीदी हो, चल। बने रेंगबे, साहब आए। हाँ भैया। चल। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। अरे कोतवाल। ओए। दाऊ, उसके भाई को बुला कर लाओ। यस सर। ए दाऊ, छोटे दाऊ, आओ ना रे भैया हो। आओ, आओ, आओ। आओ। छोटे दाऊ कहाँ हे? छोटे दाऊ घलोक बोलान जी। छोटे दाऊ। हाँ, भारी तेज मारत रहे हो ना। अब देखो अब। चल बुलावत हे। साहब आए, साहब। नमस्कार, नमस्कार। दाऊ जी। हाँ, नमस्कार। नमस्कार। इस लड़की को पहचानते हो? नहीं सर, अभी तक तो इनको पहचाने नहीं हम लोग। नहीं पहचाने? जी। अच्छा लड़की, बताओ, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम राधा है साहब। राधा है। तुम्हारे ऊपर क्या बीते और क्या सच्चाई है, उसी को बताना। हाँ साहब। कानून के सामने जरा भी झूठ वूठ नहीं चलेगा, हाँ, समझे साहब, क्या? मैं झूठ काबर बोलूँ साहब? जो हकीकत है कानून के सामने वही बताना। साहब, मोर जिंदगी में जो घटना बीते हे, वही बताहूँ साहब, मैं झूठ नहीं बोलत हूँ। ऐसे ना? हाँ साहब। चलो बताओ। साहब। हाँ। मैं मेला जात रहे हूँ साहब। अच्छा। वही समय ये लड़का ला पहुँचा रहे हूँ साहब। अच्छा। तो वो समय मोला बोलिस साहब मोर साथ प्रेम ला कर ले करके। अच्छा। लो, मैं ओकर बात नहीं मानत रहे हूँ साहब, मैं ओला इनकार करत रहे हूँ साहब। अच्छा। तो ओकर बाद में मोला बोलथे, यदि तैं मोर प्यार ला ठुकराबे तो मैं तोला जान से मार के फेंक दूँ कि साहब। ऐसे क्या? हाँ साहब, तो मजबूरी में मैं ओकर बात ला मान गेंव साहब। अच्छा। अब आज ओकर बच्चा के माँ बनने वाली हूँ साहब। हाँ। अब ये बात ला बताएंव ना साहब, तो मोला रखे बर इनकार कर दिस साहब। ऐसे क्या? हाँ साहब। अपने दाऊगिरी दिखाए हो? हाँ साहब। है ना? हाँ। हकीकत उसके बच्चे के माँ बनने ना? हाँ साहब, मैं झूठ नहीं बोलत हूँ साहब, मैं सच बात ला बोलत हूँ साहब। ऐसे क्या? हाँ साहब। दाऊ जी। हाँ सर। सुन रहे हो लड़की क्या बोल रहा है? हाँ, सुन रहा हूँ सर। हाँ, तो बताओ सच्चाई क्या है? सच्चाई ये बात है सर। हाँ। ये लड़की है, वो मेरा जो भाई किशन है, हाँ। उनसे क्या संबंध है, कैसा, इनके बारे में मेरे को तो मालूम तो है नहीं है। अच्छा, अच्छा। लेकिन मैं एक बात कहना चाहता हूँ मैं। हाँ। ये जो लड़की जो है ना, हाँ। ये अपना गरीबी के हाँ। नाजायज फायदा उठा के, अच्छा। इनको मालूम है कि ये दाऊ के कोई तो है आगे पीछे नहीं है, दो ही भाई है, अब इतना संपत्ति है। अच्छा। पता नहीं सर किसका पाप पुण्य है, मेरा छेटो भाई ऊपर मने ये लांछन लगा रहे हैं। मतलब तुम्हारे कहने का मतलब ये है, तुम्हारे चीज को देखकर? हाँ सर। ये लड़की, हाँ। हाँ। बताएगा ना रे कोतवाल, बताएगा, उसको भी बताएगा। अरे तोर मुंह बंद कर, मिली कर रे। ए कोतवाल, ए कोतवाल, तुम अभी बेटा चुप रहो। हरामखोर। ए किशन। हाँ सर, बोलिए सर। इधर आ। अभी जो लड़की बोले उसको सुने? हाँ सर, सुने सर। ऐसे का? क्या बोल रहा है लड़की? मोर ख्याल से पूरा बेबुनियाद है सर, बिल्कुल सरासर झूठ बोल रहे हैं लड़की। ये लड़की झूठ बोल रहा है? जी सर। और तुम सच बोल रहे हो। देखो किशन, हम एक बार नहीं बेटा, बार बार समझाते हैं, ठीक है? अगर सीधा उंगली से घी ना निकले तो उंगली हम टेढ़ा भी करते हैं। अरे। कोई भी लड़की अपने इज्जत को बेचने नहीं चाहता। गाँव कोटवार है, है नहीं भाई? समझे क्या? अरे जो हकीकत है बेटा, स्वीकार कर लो, इस लड़की को अपना लो। अधिकारी, अरे जा ना, थोड़ा बहुत पैसा लिए ले। सुनिए सर, मेरे के मतलब ये है सर, हाँ। कि मैं इस गांव के दाऊ के उसका भाई हूँ मैं। अच्छा, क्या है? हरामखोर, हमको रिश्वतखोर इंस्पेक्टर समझा है? हरामखोर, तू जैसा है वैसा हमको समझ रहा है क्या? ये पैसा जिसका है उसको वापस करो, नहीं बेटा तेरा खर्री निकाल दूंगा मैं। वापस करके आओ उसका पैसा। हरामखोर रिश्वत दे रहा है। हाँ, बोलो किशन। क्या है सर? हाँ। इस गांव में हमारा ऐसे इज्जत है, मान है, सम्मान है। अच्छा। यहाँ हमें कोई चीज का कमी नहीं है, हमारे पास सब चीज है भाई। इसीलिए सर, ये लड़की हम लोगों को ना बहका फुसला करके हमारे घर में कब्जा करना चाहती है और ये जबरदस्ती हमें इल्जाम लगाकर फंसाना चाह रहे हैं सर। किशन! हाँ सर। मैं आपको एक बार और बोल चुका हूँ कि कोई लड़की बेटा अपना इज्जत बेचकर किसी का नाम नहीं लेना चाहता है। कोतवाल का नाम क्यों नहीं ले रहा है, दूसरे का नाम क्यों नहीं ले रहा है? तेरा नाम क्यों ले रहा है? हरामखोर। कहाँ जाएगा? यही तो बात है ना सर। हरामखोर, हम तो मुर्दे से भी सच उगलवा लेते बेटा, तुम तो अभी फिलहाल जिंदे हो। ठीक है ना सर, मैं कानून समझता हूँ मैं। साहब, हाँ। मैं एक बात कहना चाहता हूँ। हाँ, बोलो। अरे, गलती सबसे हो जाता साहब। अच्छा। अब ये सब आपके हाथ ऊपर में है। हाँ। साहब, ये छोटे मोटे केस है। हाँ। एला रख लो ना साहब। अरे, हरामखोर, तू अपना दाऊगिरी बताना चाहता है हमको? तेरे जैसे दाऊ को हम कितनों पॉकेट में पकड़ के चलते हैं। बेटा, अपना पैसा पकड़ो और तुम्हारा दाऊगिरी तुम्हारे पास रखो। पैसा उसको वापस करो। तेरा दाऊगिरी तेरे पास रखना, तेरे भाई का भी मैं खाल नीच के रख दूंगा। अगर सच नहीं उगलवाएगा ना, तो मेरा नाम भी रामजी साहू नहीं। ठीक है साहब, आपके सामने है जो भी थे। बताओ किशन, लड़की से प्यार करते थे? नहीं सर, मैं प्रेम नहीं करता था सर उससे। इसका बच्चा तेरा है कि नहीं है? नहीं है सर मेरा। हरामखोर, इसके साथ प्रेम नहीं, ये नहीं है, जबरदस्ती तेरा नाम लेगा ये। अरे कोतवाल, ये हरामखोर ऐसे नहीं मानेगा। हाँ, इसको लगा दो चार सोटा। बेटा, अभी सच उगलवाएगा ये। देख बेटा, यदि मोला हाथ भी लगाबे ना, त समझ ले बेटा, तोर का होही, याद रख ले। हाँ, वो मैं बता दूं बेटा। हरामखोर। तू किसको मारा रे? हरामखोर, उसको मारने बोला कि मेरे को मारने बोला? ए कोतवाल, किशन। हाँ सर। हम तेरे को बार बार समझा रहे हैं बेटा, अगर यहाँ केस सुलझ जाता है तो सुलझ जाता है। नहीं, ठीक है ना सर। नहीं, थाना में जाओगे बेटा, बहुत महंगा पड़ेगा। किशन! हाँ सर। मैं तेरे को एक चांस देता हूँ। अरे कोतवाल, वो बैग में तलवार और फूलों का हार है, निकालो तो बेटा। हाँ साहब। किशन, गलती सबसे हो जाता है बेटा, अगर सुधरना चाहते हो तो अभी सुधर जाओ। ये लो फूलों का हार, तलवार। अगर इस लड़की से अगर प्यार करते हो बेटा, तो फूलों का हार डालना, नहीं तो मेरे सामने इस लड़की का कत्लेआम कर देना। मैं जान जाऊंगा कि तू असली प्यार करता है कि नहीं करता है। मैं तेरे को 10 मिनट का टाइम देता हूं बेटा। ठीक है सर, मुझे 10 मिनट की ही टाइम दीजिए, 10 मिनट में अपना हैंडल कर लूंगा सर। ये लो। सोच ले रे बेटा, बने सोच। ठीक है सर। देख तो भगवान, हकीकत में मैं अपन चीज धन दौलत के घमंड में आज बहुत बड़े पाप कर पड़े। काबर? गलती तो दोनों करेन, लेकिन सजा एक झन ला काबर मिले? काबर? आज ये लड़की से प्रेम करे हंव तो एकाएक नहीं करे हंव, ओकरो मर्जी रहिस हवे, मोरो मर्जी रहिस हवे। अउ आज मोर गलती अउ ओकर गलती ला, ओकर गलती ला छोड़ के मैं अपन गलती ला महसूस करके एक झन ला सजा देवत हंव, तो मोर से पापी दुनिया में कहूँ नहीं होही। काबर? ऐसे जगह में आके मैं फंसे हंव आज, जेमे मोला प्रायश्चित करे के मौका मिले हवे। काबर? यदि मैं हार ला अपनावत हंव, तो दोनों की जिंदगी बन जावत हे। अउ आज तलवार ला उचावत हंव, तो दो जिंदगी बर्बाद होही। एक तो लड़की की जिंदगी बर्बाद होही, अउ प्लस दूसरा, जो ओकर गर्भ में जो बच्चा पैदा हे, ओकर जिंदगी बर्बाद होही। तो इतना बड़े पाप यदि होवत हे, तो मोला कहीं जगह मुक्ति नहीं मिल पाए, नहीं कोई मोला माफ नहीं कर पाए। एकर से अच्छा मोला अपना लेना ही सही हवे। अउ काबर कि आज अइसन गलती मोर से बहुत बड़े अनजाने में भूल होगे, तो आप मन से भी निवेदन हवे कि अइसन गलती, अइसन मौका, अइसन समस्या कहूँ आही, तो मोर जइसे निर्दयी चोला बन के मत रहू। अउ अपन आप प्रेम के जइसे करे हव, तोला हासिल करे के भी प्रयास करहू। मोर जइसे अपन चीज बर घमंड में अइसन दुरुपयोग कभू मत करहू। ये मैं तुहर मन से निवेदन करत हवं, अउ मैं अपन गलती के स्वीकार करत हवं, अउ ये सब चीज ला महसूस करके मैं अपन अउ गांव भर ला सट्ठी म नेवता देबे। हाँ साहब। तब बनही। मोला हार चाहिए सर। हार चाहिए? हाँ सर। देखो किशन, मैं तेरे को पहले से ही बोल रहा था। हाँ सर। आखिर बेटा देर आए दुरुस्त आए, आखिर गलती स्वीकार कर लिए ना। ठीक है, गलती स्वीकार कर लिए, हम भी स्वीकार करते हैं। ये लो फूलों का हार और उस लड़की के गले में डालकर बेटा, ये लड़की को अपना लो, तेरे को जिंदगी भर सुख देगा ये। ठीक है? हाँ, बिल्कुल सर। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। राधा किशन। हाँ सर। तुम्हारे जोड़ी को ऊपर वाले ने बहुत ही सोच विचार कर बनाया था बेटा। हाँ सर। इसको बड़ा खुशहाली से बिताना। दाऊ जी, देखो, अपना लिया, ठीक है ना? आप भी मानते हो ना, कोई भी प्रकार की तकलीफ नहीं देना इस लड़की को, ऐसे ना? जाओ बेटा, सुख से सुनिए सर। जिंदगी। मैं अपन बहुत बड़े गलती करे हूँ सर, एकर लिए मैं आपसे भी माफी मांगना चाहत हूँ। अउ मोर गांव में मोर दाई दीदी, मोर भाई बहिनी हवे, ये मन ला भी समझाना चाहत हूँ। काबर कि आज मोर जैसे निर्दली या मोर जैसे घमंडी कोई भी होहू, अइसन मत करहू मोर भाई हो, अइसन मत करहू। काबर कि आज एकर परिणाम इतना दूर चले जाथे, जेला हम भविष्य में कभी सुधारे के भी मौका देबो ना, तो नहीं सुधर पावे। एक बार जहाँ जो इज्जत में दाग लग गे, वो जीवन भर कभी नहीं धोवाए। तो जो चीज ला जैसे अपन व्यवस्था से करथव, ओला बिल्कुल दिल जान से लगा के अपन हासिल करे के प्रयास करहू। कभी बीच मझधार डोंगा में कोई ला डुबो के अधूरा कभी मत छोड़हू। ये मैं तुहर मन से जोड़ के निवेदन करत हवं। ठीक है सर। राधा, आज मोर से गलती होइस होही, एकर ले मैं आपसे क्षमा मांगत हूँ। राधा। ये चार समाज के मैं हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। लगा के प्यार के पंख लगा के दूर नहीं होगा हवा हमारा, हवा हमारे गम की हम तक पहुँच न पाए। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा, तुम्हारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ हमारा, तुम्हारा, तुम्हारा हमारा। बोलो भारत माता की जय। ये तो होइस आप मन के बीच में हंसी मजाक से भरपूर आप मन ला कॉमिक देखाएन, वो हे गांव के सुधार। एकर बाद आप मन के बीच में ये हमर छत्तीसगढ़ी नाच पार्टी माँ के ममता के शीर्षक मौसी माई के कहानी आप मन ला देखाए जाही। आप सभी जन से निवेदन, सभी दर्शक बंधु से निवेदन, आप मन रात भर साथ दुहू हमन ला। बहुत ही सुंदर हंसी मजाक से भरपूर आप मन ला कॉमिक देखाबो, मौसी माँ के कहानी, मौसी माँ के कहानी। हमर कलाकार मन से अगर कोनो प्रकार के गलती हो गिस होही, ओला अपन छोटे छोटे लइका समझ के माफ कर दू। बोल भारत माता की जय। आप मन ला एक दो गाना के बाद बहुत ही सुंदर हंसी मजाक से भरपूर कॉमिक देखाबो। माँ के ममता, माँ के ममता, माँ के ममता। Hello check, hello, hello check, आवाज करो। Hello check, hello, hello check, hello. Hello check, hello, hello check, hello, hello check, hello. थोड़ा बेस कर, बेस, बेस दे, base. Hello check, hello, hello check, hello, hello check. आवाज थोड़ा कम, बुलंद, बुलंद कर आवाज। Hello check, hello, hello check, hello. कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली ई मोर मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली ई मोर मैना, कजरेली मोर मैना, सवरेगी ना रे सुअना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली ई मोर मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली ई मोर मैना। पुन्नी के चंदा ल घेरे बदरिया, कहाँ लुका गे मोर कारी नजरिया। पुन्नी के चंदा ल घेरे बदरिया, कहाँ लुका गे मोर बांकी नजरिया। काते हवे ती जाही उपास रे कजरेली मोर नैना, काते हवे ती जाही उपास रे कजरेली मोर नैना, कजरेली मोर नैना, संवरेगी मोर नैना, काते हवे ती जाही उपास रे कजरेली मोर नैना। कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली मोर मैना। चंपा चमेली मोर झुरमुर झुरमुर, का दुख मा बइठे झुरमुर झुरमुर। चंपा चमेली रे झुरमुर झुरमुर, का दुख मा बइठे झुरमुर झुरमुर। मन ले कइसे हुलासे उदास रे कजरेली मोर मैना, मन ले कइसे हुलासे उदास रे कजरेली मोर मैना, कजरेली मोर मैना, संवरेगी ना रे सुअना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली मोर मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेली मोर मैना। कंचन काया ले माया रिसागे, त चिरैया मोर कइसे रिसागे। कंचन काया ले माया रिसागे, त चिरैया मोर कइसे रिसागे। जीव ले आसे हे काबर हतास रे कजरेली मोर मैना। जीव ले काबर हतास हे उदास रे कजरेली मोर मैना। कजरेली मोर मैना, संवरेगी ना रे सुअना। उदास रे कजरेली मोर मैना। उदास रे कजरेली मोर मैना। चल नाचे ला जाबो गांजा कली, ए गांजा कली, ए गांजा कली, सुनत हस? चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चांदी के मुंदरी किनारी कर ले वो, होई रे। चांदी के मुंदरी किनारी कर ले वो, मैं हा रहिथंव पचपेड़ी मा बही चिन्हारी। का वो चल नाचे ला जाबो, मैं हा रहिथंव पचपेड़ी मा बही चिन्हारी कर ले का वो चल नाचे ला जाबो। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो या। 5 के लगइया 25 लग जाय, होय रे। 5 के लगइया 25 लग जाय, बिना लेगे नहीं तो छोड़ रे बही, पुलिस लग जाय हो, चल नाचे ला जाबो। बिना लेगे नहीं तो छोड़ रे बही, पुलिस लग जाय हो, चल नाचे ला जाबो। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। कच्चा सुपारी सरोता चाही हो, होय रे। कच्चा सुपारी सरोता चाही हो, तोर बोली अउ बचन मेरे बही भरोसा चाही का हो, चल नाचे ला जाबो। तोर बोली अउ बचन मेरे बही भरोसा चाही का हो, चल नाचे ला जाबो। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। चल नाचे ला जाबो गांजा कली, साज तरी करमा ददरिया गाए ला जाबो ना। करमा ददरिया गाए ला जाबो ना, करमा ददरिया गाए ला जाबो ना, करमा ददरिया नाचे ला जाबो ना, करमा ददरिया नाचे ला जाबो ना। पानी के बहाना भेंट करे ला, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा। दौड़, दौड़। पानी के बहाना आबे वो, पानी के बहाना आबे भेंट करे ला, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा। ये ला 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 ला। रस्ता तोर देखत रहिहौं गाँव गली खोर मा, रस्ता तोर देखत रहिहौं गाँव गली खोर मा। पैरी बजावत आहूँ पुन्नी के रात मा, पैरी बजावत आहूँ पुन्नी के रात मा। चूड़ी खनकावत आहूँ सुन्ना मा, चूड़ी खनकावत आहूँ सुन्ना मा। तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा। पानी के बहाना आबे वो, पानी के बहाना आबे भेंट करे ला, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा। चूड़ी खनकावत आहूँ मैं हा रे सुन्ना मा। चूड़ी नइ सुहावय, आँखी के निंदिया उड़ागे। चूड़ी खनकावत आहूँ गाँव गली खोर मा। पैरी बजावत आहूँ पुन्नी के रात मा। चूड़ी खनकावत आहूँ सुन्ना मा। तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा। पानी के बहाना आबे वो, पानी के बहाना आबे भेंट करे ला, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा आबे वो, तोला अगोरहूँ कुआं पार मा हेलो, हेलो, हेलो। अउ सुनथव मास्टर जी। हाँ जी। हाँ, कही जी मैडम। आई दूध के दही अउ दही के मही। हाँ, हाँ। का के? हाँ जी। आई दूध के दही अउ दही के मही। मही। अब ये टूरा तोर पैसा तो मोर संग मेला जाबे कि नहीं? मोर करा टाइम नहीं है वो। अइसे का? मैं कहाथों तोला गाड़ी में बैठार के ले जाही का कही का? मोर करा टाइम नहीं जी। अइसे का? हाँ। ठीक है भाई। अरे नहाना है तो नदी में आ। अच्छा। और तालाब में क्या रखा है जी? ओ। नहाना है तो नदी में आ, तालाब में क्या रखा है? हाँ। अरे मिलना है तो पेड मास्टर से मिलो, हारमोनियम मास्टर में क्या रखा है जी? अच्छा। यदि हुस्न चाहे तो आग लग जाए पानी में। अच्छा। यदि हुस्न चाहे तो आग लग जाए पानी में। हाँ, हाँ। अरे किसी हसीना से मिलो मास्टर। हाँ। कि चढ़ती जवानी में। त ते अइसन कथस ना, हाँ। त मोरो सुन ले वो। काय बता ना। अरे कौन कहिथे कि बुढ़ा इश्क नहीं करे? अच्छा। अरे कौन कहिथे कि बुढ़ा इश्क नहीं करे? हाँ। अरे बुढ़ा भी इश्क करथे यार, लेकिन लोगन मन शक नहीं करे। शक नहीं करे, सही बात बोले। ये मास्टर। हाँ जी। तोला। हाँ। सुनत हस? हाँ जी। तोला देखे बर नैना। अच्छा। हेलो। तरसी जाथे रे। तोला देखे बर नैना तरस जाथे ना। ए, तोला देखे बर नैना तरस जाथे वो, तोला देखे बर नैना तरस जाथे ना। कोन जानी काए जादू, कोन जानी काए मोहनी, कोन जानी काए जादू, कोन जानी काए मोहनी, कहाँ खवाए वो। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। तोरे बिना मोला वो सुन्ना सुन्ना लागे बही, आज मोर मन हा वो। देखे बिना बछर लागे, आज मोर मन हा वो। सुन्ना सुन्ना लागे बही, आज मोर तन हा वो। अपन मया मा मोला, मोला तरसाया वो। अपन मया बर मोला, तैं हा तरसा डारे, मोर करेजा समा गे रे। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। ला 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 ला। ये मोर तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना। जान जाही पर छोड़ा नहीं, जान जाही पर छोड़ा नहीं, मोर बानी हावय ओ, मोर बानी हावय ना। मोला तोर बर लगे हे बानी ओ, मोला तोर बर लगे हे बानी ओ। बोली ला सुन के। आथे रोवासी रे बहिनी तोर सुरता ला वो गुन के। आगी बरत रे तोर मीठ बोली ला सुन के। आथे रोवासी रे बहिनी तोर मीठ बोली ला सुन के। जान जाही पर छोड़ों नहीं, जान जाही पर छोड़ों नहीं, मोर बानी हावय रे, मोर बानी हावय रे। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना। आँखी गड़ गे बाली उमर मा, दाई ददा गारी दिही रे घर मा। आँखी गड़ गे बाली उमर मा, दाई ददा गारी दिही रे घर मा। झन कर तैं नादानी रानी, आवन नी देना तोर जवानी ला। झन कर तैं नादानी रानी, आवन नी देना जवानी ला। आँखी गड़ गे बाली उमर मा, आँखी गड़ गे बाली उमर मा, ओ दीवानी या, ओ दीवानी या। मोला तोर बर लगे मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी ना। बरिस भइगे रसिया दरस नइ हे, बरिस भइगे रसिया दरस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, बरिस भइगे रसिया दरस नइ हे, बरिस भइगे रसिया दरस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, बरिस भइगे रसिया दरस नइ हे, बरिस भइगे रसिया दरस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे। बरसे बर बरसे नहीं सावन मा पानी, झिमिर झिमिर बरसे तोर कस नइ हे, झिमिर झिमिर बरसे तोर कस नइ हे। बरसे बर बरसे सावन मा पानी, झिमिर झिमिर बरसे तोर कस नइ हे, झिमिर झिमिर बरसे तोर कस नइ हे। बरस भइगे रसिया दरस नइ हे, बरस भइगे रसिया दरस नइ हे। तैं नहीं जिनगी मा रस नइ हे, तैं नहीं जिनगी मा रस नइ हे। सुघर या सुघर, कतको हे जग मा। तोर बने कोनो रसे नहीं हे, तोर बरे कोनो को रसे नहीं हे। सुघर या सुघर कोनो हे जग मा, तोर बरे कोनो तोर जस नहीं हे, तोर बरे कोनो तोर जस नहीं हे। बरस भइगे रसिया तरस नहीं हे, बरस भइगे रसिया तरस नहीं हे। तैं नहीं जिंदगी मा रस नहीं हे, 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 तैं नहीं जिंदगी मा रस नहीं हे। अरे गांव के तीर तीरी जंगल झाड़ी, अरे गांव के तीर तीरी जंगल झाड़ी, अउ सननी सननी नदिया। बोहाथे गा मोर गाँव मा। अउ मोर गाँव मा। हाँ। अउ मोर गाँव मा। हाँ। चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। अउ मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। गाँव के तीर तीर जंगल झाड़ी, गाँव के तीर तीर जंगल झाड़ी, सनन सनन नदिया बोहाथे गा मोर गाँव मा। ये मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। ये नेहरू के देश संगी, ये गांधी के गाँव रे भैया, ये गांधी के गाँव। ये नेहरू के देश रे भैया, ये गांधी के गाँव रे भैया, ये गांधी के गाँव। ये नेहरू के देश संगी, ये गांधी के गाँव गा भैया। आमा इमली के छाँव, गाँव के तीर तीर कुआँ बउली, आमा इमली के छाँव रे भैया, आमा इमली के छाँव। कहाँ जाहू बड़े दूर हे गंगा, कहाँ जाहू बड़े दूर हे गंगा, पापी हे दरोगा मोर गाँव मा। ये मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गाथे गा मोर गाँव मा। देखो गा, घर ले आके देखथों, ना बेटा सूरदास नहीं हे, ना बेटी सुशीला नहीं हे। अतका दिन हो गे, लइका मन ह घर से बाहर नहीं निकले रहिस हे। अउ पता नहीं, हो सकथे बाबू कहीं काम से कहीं बाहर चले गे होही। अइसे सोच के कोनो संगी साथी घर बइठे ल गे होही। अउ जरूर जहाँ हो सकथे, एक गली डाहन जरूर गे होही मन ह। ए बेटा सूरदास, ए बेटी सुशीला। ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन। ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन वो। नइ तो जाने दाई के दुलार वो, हमन ननपन के दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन वो। पन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन। नइ तो जाने माँ के ये दुलार वो, ननपन के हमन दुखिया अन दाई वो, ननपन के हमन दुखिया अन। तुमन कहाँ चलत रहे हो बेटा? हाँ बेटा, खुशी रह बेटा, खुशी रह बेटी सुशीला। हाँ। हेलो। हाँ बेटा। बाबूजी, अरे नान नान लइका मन बाबूजी। हाँ। माँ, माँ कहिके चिल्लात रिहिस बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। अरे ननपन के त हमन माँ के ममता नइ जानन बाबूजी। अरे माँ के ममता का होथे बाबूजी? हाँ बेटा। बाबूजी। हाँ। हमन मन बर माँ ला देतेस बाबूजी। बेटा सूरदास। हाँ बाबूजी। कइसे टाइप के बात करथस बेटा? हमर घर में अइसे का चीज के कमी बेटा? खेत हे, खार हे, हर चीज तो हमर घर परिपूर्ण हे बेटा। हमर घर का चीज के कमी हे? नौकर हे, चाकर हे, एतना कन खेत खार हे बेटा। हाँ बाबूजी। ते माँ कथस बेटा, अइसे मोर परवरिश में का अइसे कमी होगे बेटा? बाबूजी। अरे ते मोला माँ कहस चाहे बाप कहस, मैं तो तोर पूरा परवरिश करथों बेटा सूरदास। बाबूजी, अरे चीज बस के कोई कमी नइ हे बाबूजी। हाँ बेटा। मात्र माँ के कमी हे बाबूजी। बेटा सूरदास। हाँ बाबूजी। ते माँ माँ कथस बेटा। हाँ बाबूजी। अरे मैं कन्हो कर ले तोर कानी खोरी कन्हो कर ले बनाए के ले आहूँ बेटा सूरदास। हाँ बाबूजी। अरे मौसी महतारी, मौसी महतारी थोत बेटा। बाबूजी। हाँ। अरे हर मौसी माँ। हाँ। एकेच नइ होय बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। अरे माँ के ममता का होथे बाबूजी, एला हमन जानना चाहत हन बाबूजी। माँ के दुलार ल कभू नइ जानन बाबूजी। ठीक कहत हस बेटा। ए बेटी सुशीला। नहीं बाबूजी। सुन तो बेटी। हाँ। ते बड़े बहिनी होथस। हाँ, मैं तो बड़े हरों गा। है ना? हाँ। अरे तोर छोटे भाई नइ समझ पाथे, नइ समझ पाथे बेटी। कइसे समझांव बाबूजी? हाँ। तोला बताओं, हाँ। ये बात तो सही कहत मोर भाई ह। काबर काल के डेट में मैं ह ससुराल चले जाहूँ बाबूजी। हाँ बेटा। त मोर भाई के देख रेख कोन करही गा? ते तो एती ओती घूमत रथस, हाँ। गाँव के सियानी करथस। हाँ बेटा। त भाई के देख रेख कोन करही बाबूजी? ये बात तो सही कहत हस बेटी सुशीला। हकीकत में बेटी, अरे मैं तो गांव के सियान हूँ, इधर उधर आत जात रथों, ते बात तो सही कहत हस। फिर भी बेटी, ते पढ़े लिखे लइका अस, ते जानथस मोती महतारी का होथे, एला सब दुनिया जानथे, अउ तहूँ जानत हस ते हा। दुनिया जानथे बाबूजी, हाँ। महूँ जानथों। फिर भी आज हमर बर माँ ते ला दे गा। लाना जरूरी हे बेटी। हाँ बाबूजी। देख बेटी, बाबूजी। हाँ। जब तक माँ नी लाबे बाबूजी, तब तक अन्न नहीं चिखन बाबूजी। नहीं बेटा सूरदास। हाँ बाबूजी। अरे तुमन ला माँ के इच्छा हे बेटा। अरे जीवन भर मैं तुमन ला छोटे से बड़े करे हों, तुम्हार हर ख्वाहिश मैं पूरा करे हों। यदि तुम्हार दोनों भाई बहिनी के इच्छा हे, त मैं जरूर कलहों कले तुम्हार कानी खुरी तुम्हार माँ खोज के मिला दूँ बेटा। हाँ बाबूजी। बेटी सुशीला, का बाबूजी? एक काम करो, हाँ। तुम घर में जाओ अउ मस्त खाना पीना बना ले अउ भाई ल मस्त खाना वगैरह दे देबे। हाँ बाबूजी। अउ मैं जात हों बेटा, मैं ना, मैं तो अपन माँ खोज के लात हों बेटा। हाँ बाबूजी। जा बेटा सूरदास ना। हाँ बाबूजी। हाँ, खुशी रह बेटा। हाँ, खुशी रह बेटा। बाबूजी। खुशी रह बेटा। हेलो जी। अउ भागे जागे छत्तीसगढ़ के, अउ राम की रामायण पढ़ के, अउ भागे जागे छत्तीसगढ़ के, राम की रामायण पढ़ के, जन जन जपथे हरि नाम हो, जन जन जपथे हरि नाम। भागे जागे छत्तीसगढ़ के, भागे जागे छत्तीसगढ़ के, भागे जागे छत्तीसगढ़ के, भागे जागे छत्तीसगढ़ के, जन जन बोलथे नाम, जन जन बोलथे नाम, जन जन बोलथे नाम, नाम रे भाई, जन जन बोलथे नाम। देख तो मोर दाई ददा हो, अरे मोर एक झन छोटे भाई हे राम जी, आज ये लइका मन के बात ल मैं मान के कन्हो कर ले कानी खोरी को मैं अपन माँ ला दूँ। मोर छोटे भाई काय कही, देख तो बड़े भैया हा कन्हो कर ले लइका मन के बात ल मान के, अरे कन्हो कर ले कानी खोरी ला दिस ओकर माँ। का मैं एक भाखा पूछे काबिल नइ रहेंव का, अइसे कहे? आहा, ये बड़े भाई ला मोला खुद के समझदारी होना जरूर हे। काबर हर दुख अउ सुख में मोर भाई ह मोला साथ देत आत हे, अउ हर काम में वो मोला पूछ परख रथे अउ मैं ओला पूछ परख रथों। ए हमर दोनों भाई के सुनता, ए जीवन में कोई गांव में किसी घर नहीं होई, लेकिन हमर दोनों भाई के सुनता आज तक पूरा कायम हे। इसलिए मोर छोटे भाई ले एक भाखा कम से कम पूछ लेथों। काबर मैं बताहूं ये समस्या ला, अरे बाप के बात ला बाप ला नहीं मानिस ते नहीं मानिस। अरे कका ह तको बाप के समान होथे। हो सकथे मैं मोर भाई ले बताहूं, आय के लेके मोला समझाए के प्रयास करही, यदि ओकर बात ला मान देही तो मैं चलथों मोर छोटे भाई घर, अउ ओला जाय के बताहूं, अउ आय के मोर लेके मोला समझाए के प्रयास करही। हरे नाम। ए राम जी, ए राम जी, छोटे भाई नहीं हे का गा? हाँ भैया, पाँव परत हँव भैया। का हाल चाल भैया, काबर याद करत अरे, मैं तोरे करा आत रहेंव मोर भाई। का बात होगे भैया? अरे, अइसे बात होगे हे। हाँ। ते बिल्कुल मतलब, हाँ। बताना जरूरी हे भाई, मोर भाई। का बात हे भाई, तो का बात एकदम जरूरी होगे, एकदम बताना जरूरी हे सब। भाई। हाँ। अरे, लइका मन हा, मैं गांव डहन गे रहेंव मीटिंग में। हाँ। गांव से वापस आएंव तो लइका घर में देखथों, लइका मन हा गली डहन घूमे चल दिस होही। अच्छा, अच्छा। अउ लइका मन हा देखिस होही, कन्हो, हाँ। माँ, माँ के चिल्लाइस होही। ते लइका मन ला माँ के याद आत हे मन ला। अच्छा। ए मन कथे, "बाबूजी, जब तक हमर बर ते कहूँ कर ले माल खोज के नइ लाबे गा, तब तक हमन अन्न पानी नइ खान सकत हे।" अइसे का? हाँ। तो भैया, हाँ। अरे लइका मन तो जिद करबे करथे गा, तो ओला समझाते तो नहीं गा? अरे मैं बहुत समझाए के प्रयास करे हूँ भाई। हाँ। मैं करम के बाप, है ना भाई? हाँ, हाँ। ते कम से कम धर्म के बाप बस हूँ। हाँ, हाँ, बात तो सही है। अरे हो सकथे तोर बात करो, मोर लइका मन मान जाही अइसे करके मैं तोर करा हूँ गा। अच्छा, अइसे बात है? हाँ। तो चल भैया, मैं एक बार समझा के देखत हूँ मोर भाई, चलो। ए सूरदास, आ तो बेटा। बाबूजी। हाँ बेटा, ये तोर कका आहे गा। कका आहे? हाँ बेटा, कका तोर आहे गा। कहाँ हे बाबूजी? ये खड़े हे बेटा, पाँव पर ले गा। खुशी रह बेटा, खुशी रह भाई, नी लागे। पाँव परत हूँ कका। खुशी रह बेटा। अच्छा सूरदास। हाँ कका। अरे तोर बाबू गे रिहिस हे हमर घर। हाँ। कि लइका मन ह जिद में अड़ गे हे कि हमर मन बर मौसी माँ ला कहिके। त तुमन ला अइसे काय मौसी माँ के जरूरत पड़ गे भाई? कका। हाँ। हमन बस्ती डहन गे रहेन ना। हाँ। माँ, माँ कहिके लइका मन चिल्लात रिहिस कका। अच्छा। हम माँ के ममता ला त हमन खुद नहीं जानन। हाँ, हाँ। ये माँ के ममता का होथे? अच्छा। हम मन कम से कम जान लेतेन, हम माँ के दुलार ला पा लेतेन कहिके। देख। बाबूजी ल बोले। हाँ। हमन मन बर माँ ला दे बाबूजी कहिके। देख सूरदास। हाँ, वाह। हर के करम एक समान नहीं हो बेटा। काकरो करम ह अच्छा रथे त काकरो करम खराब रथे। तोर किस्मत में बेटा माँ नहीं लिखे रहिस तो तोर माँ बचपना से चले गे, है ना? हाँ, लेकिन ये बस्ती में हमर यहाँ तोर काकी भी हे, बस्ती में कई महतारी मन हे, ओमन ला ते माँ बाप समझ के ये जिद ला छोड़ दे बेटा, अउ ये मौसी माँ के जिद मत कर जी। कका। हाँ। अरे अपन माँ अपन माँ होथे कका। हाँ। जब तक माँ नहीं लाही, हाँ। तब तक अन्न नहीं खान कका। देख सूरदास, हाँ कका। अइसन टाइप के जिद मत कर बेटा। मौसी माँ के अभी ते पालो म नहीं पड़े बेटा। हर मौसी माँ हा एक समान नहीं होय, एला मैं मानत हूँ, लेकिन ते मौसी माँ के शौक मत कर जी। कहाँ हे सुशीला, कहाँ हे? कका। हाँ। अभी तो गिन अंदर डहन गिस कका। अइसे का? ए सुशीला, ए सुशीला। सूरदास। हाँ कका। तोला बार बार समझात हूँ बेटा, ते ये काम ला मत कर, मौसी माँ के शौक मत कर बेटा। का चीज के कमी जी हमर मन कर जी? कका। हाँ। हमर घर कोई कमी नहीं हे कका। हाँ। मात्र माँ के भी कमी हे। सूरदास। हाँ। का तोर काकी तोर माँ के प्यार नहीं दे का? हे कका। हाँ। वो समय म आथे, समय म जाथे कका। हाँ, ये बात तो सही हे। सूरदास। हाँ कका। तोला बारंबार समझात हूँ बेटा, ते मौसी माँ के शौक मत कर जी। हमन ला कम से कम मौसी माँ चाहिए। अइसे का? हर मौसी माँ एक नहीं रहे कका। हाँ, बात तो कहत हस सही हे सूरदास, लेकिन अतक जिद नहीं करना चाहिए। ए बेटी सुशीला, हो सकथे भाई, हाँ। कका बा आ हे कहिके हो सकथे चाय पानी बनाए के व्यवस्था में लगे होही। अइसा? हाँ। हेलो जी। त भैया, हमन कइसे करबो? एकदम जिद में अड़ गे हे कि मोला मौसी माँ होना, मौसी माँ होना कहिके। भाई, ओकरे जे तोला बुला रहे हों मोर भाई। हाँ, अब नहीं मानत हे। हाँ। वो हमन ला तो जाके लानेच ला लगही एकर बर मौसी माँ। हाँ भाई, जरूरी छे, ए दाई के लइका हे। काय चाय बनात रहे का बेटी, कका हे कहिके? हाँ। पाँव पर बेटी। खुशी रह बेटी, खुशी रह। ए सुशीला, ते काबर जिद तुमन करत हो बेटी कि हमर बर मौसी माँ ला, मौसी माँ ला कहिके? कइसे करों कका? हाँ। तोला बतात हों ना। हाँ। कल के दिन में मैं ससुरार चले जाहूँ गा। हाँ। त मोर भाई के देख रेख कोन करही तेला? अरे तोर भाई के देख रेख करे, कतको हे का, हमर मन कर चीज के कमी का? कतको झन नौकर लगे हमर घर में, ओमन देख रेख कर ली। चीज के त कमी नहीं कका, लेकिन तुमन एती तेती घूमथो गा, हाँ। गाँव के सियानी करथो। हाँ। त भाई एक झन रही त कोन देख रेख करही कहाथों गा। अच्छा, त तोरो शौक हे मतलब मौसी माँ के नाने के? हाँ कका। अइसे का? हाँ। दोनों कोई विचारे बना ले हव? हाँ गा। अब नानना तुहर मन बर जरूरी हे का? हाँ। देख सुशीला, हाँ। तोहू ला बार बार समझाथंव, फेर बाद में हमला दोष मत दूहू बेटी कि हमर बर मोर मौसी माँ नान के काल कर डरेस कहिके। नहीं कका, दोष नहीं देंव गा। अइसे ना? हाँ। बने लाड प्यार करहू ना ओला? हाँ। चल ठीक हे भैया, ये मन तो मानबे नहीं करत हे। हाँ भाई। चल चलथन हमन ह। हाँ ले चल, ठीक हे। ठीक हे। हाँ। सुशीला, सूरदास, तुमन घर में रहा बेटा, हमन ह तोर बर मौसी माँ ही खोज के लाबो। ठीक हे? कका। हाँ। जब तक नहीं मिलही, हाँ। तब तक मत आहू कका। अइसे का? हाँ। अच्छा, इतना बड़े कसम देवत हस बेटा, हमन ला तो जाए चले लगही। ठीक हे? हाँ, कका। ले तुमन घर में रहो, चलो, हमन ह तोर बर मौसी माँ खोज के लाथन, ठीक हे? ठीक हे कका। ठीक हे बेटा, जाओ घर डहर ना। हाँ। सुशीला, भाई लेग बेटी। हाँ। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। छोड़ के गँवई शहर डहर, झन जा झन जा संगा रे, मोर गँवई गंगा रे। छोड़ के गँवई शहर डहर, झन जा झन जा संगा रे, मोर गँवई गंगा रे, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए। चल के मार मार डहर, झन जा झन जा गंगा रे, मोर गँवई गंगा रे, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए, मोर गँवई गंगा ए। या! भैया, हमन हा घूमत घूमत ये नवागांव पहुंच गे हन हमन हा। हाँ। अउ नवागांव में एक झन मोर संगवारी रथे। ते जानथस ओला का? हाँ, मैं जानत हूँ ओला ना। अइसे? हाँ। हाँ। अब मैं सुने रहे हूँ उंहचे लड़की हे कहिके। अइसे? चल पता करता हूँ। हाँ, चल ठीक हे भाई। ठीक हे, वो संगवारी हे कि नहीं तेला देखन दे मोला। ये मनोहर भैया हवस का जी? का जी? अरे हमन तोरे कर आहन का। मोरे कर आहस? हव। काबर जी? अरे, मैं राम जी बोलत हंव, राम जी साहू। अच्छा। साहेब। साहेब, साहेब, साहेब। अरे, हमन तोर कर ए पूछे ला आहन, इहाँ एक आध झन बइठे उठे लड़की हे का? हाँ, वइसे हाय बर तो हावे। त ओकर पता उता बता देते त हमन जाके पता कर लेतेन, नहीं संग में चल देते तेहा। अब मैं हा बूता करत हंव संगवारी, जाए त नहीं सकंव। हाँ। लेकिन तोला बतात हंव। अच्छा, बता भई, ओकर पता बता। ते अभी सोझ जाबे। सोझ जाहूँ। सीधा गली में जाबे। सीधा गली में जाहूँ। तहान उही मेर एक ठन चौक परही। अच्छा। अउ वो चौक ले। हाँ। फेर डेरी हाथ मुड़बे। फेर अइसे डेरी हाथ मुड़ना हे। हाँ। हाँ। अउ वो डेरी हाथ ले। हाँ। फेर सोझ जाबे। फेर सोझ जाहूँ। सोझ जाबे तहान। हाँ। फेर चौक मिलही। अच्छा, फेर चौक मिलही। हाँ। उही तीर हे ओकर घर हा? नहीं। का? ओकर बाद तहां चौक ले ना अइसे संगसी संगसी जाबे ना। अरे फेर संगसी संगसी जाए लगही। हाँ, तब एक ठन हाँ। मुनगा के पेड़ हे ओकर घर में। अच्छा, उही तीर हे ओकर घर हा का? उहीच हरे। अइसे का? हाँ। त ओकर नाम उम का हे बताबे? ओकर नाम अइसे ओला कहे बर कहिथे ओला। हाँ। गरीबिन कहिथे सियनहिन ला। हाँ। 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 ओकर इहाँ जा। त ओकर नाम ला नहीं जानस? नाम ला महूँ नहीं जानंव। अच्छा, मुनगा पेड़ तीर जाहूँ, तहन पता चल जही का? हाँ, मुनगा पेड़ वाली हरे लेकिन। अच्छा, चल ठीक हे, ले हमन जाके पता करत हन, ठीक हे? हाँ। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। हमारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन, लेते जनम दोबारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम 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 का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भैया, ओए। बताई ते इहिच घर लगत हे। हव। ये मुनगा पेड़ इही तीर दिखत हे। ये तो मुनगा पेड़ हे का? है ना? हाँ। अउ इहिच घर हो सकथे। बिल्कुल इहिच घर होही, मतलब ये हे। मैं चिल्ला के देखंव का? हाँ, चिल्ला के देख ना मोर भाई। ए, सगा पारा हवो का? ए, सगा पारा। कुर्सी के व्यवस्था करू काटो का? कुर्सी के व्यवस्था काटो। हंगे नहीं ये चंचल, आई कोन ए ते मर्द कस आवाज लागत या? कोन आय की का? सदा तीरे बसे ते कतको अवैया हो, जवैया हो। हाँ, मैं तोला नाऊ नजर आवत हंव, मैं तुंहर दाढ़ी में चल मुड़हूँ। अरे काकर आवाज हे, कइसे आवाज हे, तेला थोड़ के परखे ल छोड़ दे। अउ नाऊ कस लागत हे, मतलब दाढ़ी में मुड़े बड़ा हंव मैं। दाई, काय बार-बीर बार-बीर करथे जात मोहाटिन तिही जा ओटार। अरे हमन सगा हरन सगा। कोन सगा, कपाट ला खोलत हंव, दुरिहा घुच के। अरे बाप रे। ए सगा, तुंहर कपाट में स्प्रिंग लगे हे का? सगा, तैं अइसे बात करे ना। हाँ। अच्छा बात करे। हाँ। सुनत हस? हाँ। ये सियान पहारो खरे। अच्छा। स्प्रिंग लगे हे हमर। हाँ, ओकरे सेती चरचर चरचर करत हे का? हाँ, चरचर चरचर करत। अरे, त देख के दुरिहा ले घुचवा घेरवत हे। एक दिन में वो खेत में काय करब? अच्छा। कोन गाड़ी था? हमन ह सोन पैरी रथन। सोन पैरी था? हाँ। अब मैं चिन्हा तीरे सगा। अच्छा, तुमन चिन्हू काबर, हमन पहली बार आ हन इहाँ। सगा। ये सगा पानी पावर। खुशी रह, खुशी रह। खुश रहो। ए सगा। हाँ, काय बात हे? हमन हा तुंहर कर एक ठिन काम लेके आ हन। एक ठन काम? हव। सगा। हाँ। बने बने बात होही, तुमन त एक ठन काम लेके आ। अइसे ना? हाँ। हमन हा तुंहर घर लड़की खोजत खोजत आ हन। लड़की? हव। कइसना लड़की? हमन हा छड़वा लड़की खोजत आ हन। छड़वा? हव। मोला समझ नहीं आत तुंहर बात में। नहीं आवत बात में? हाँ, हाँ। अइसे का? हाँ। हमन हा तुंहर घर लड़की बइठे हे, अइसे कि तब आवत हन। सगा। ओए। नहीं, वइसे बात करे सगा। हाँ, हाँ। मैं घर में रहेंव ना। हाँ। सुघर अकन ले कुर्सी में बइठे रहेंव सगा। अइसे का? तुंहर आरो पाएंव ना, हाँ। त ये दे उठ के आवत हंव। अरे, ओसे नहीं कहत हंव सगा, मैं ये कहत हंव, हाँ। कोनो डहर हाथ उत लमाहू का, अइसे कहत हंव। अइसे के सगा? हाथ लमाए बर केहे त? हाँ। ये दे, ये दे, ये दे। अरे, ओसे नहीं कहत हंव सगा, मोर बात ल ते नहीं समझत हस। का बात हे सगा? कोनो डहर चूड़ी उड़ी पहिनहू का, अइसे कहत हंव। चूड़ी पहिने बर केहे? हव। ये दे काली ना, हाँ। रवेली के मड़ई रहिस सगा। अच्छा। अउ ये तो छट्ठी हे, भागवत हेवे। हाँ। सुनत हस? हाँ। मैं हा परन दिन पहिरे हंव चूड़ी, ए बाही बाही भर सगा। अरे वो बाही बाही भर पहिने तेला महूँ देखत हंव अउ महूँ सुनत हंव। तोला पूछथंव मैं हा, कोनो बइठे लड़की हे का, अइसे किथंव त अभीचे कुर्सी ले उठत हंव किथस। हाँ। कोनो डहर हाथ उत लमाहू का किथस, त यहाँ तइसे, यहाँ तइसे हाथ ल लमा के बतात हंव। चूड़ी उड़ी पहनहू का, अइसे किथंव त काली बजार मड़ई ले चूड़ी पहन के आहूँ किथंव। हाँ। भैया, ये हा, मैं कहत हंव ते बात ल नहीं समझत हे। का बात? अब एला मैं डायरेक्ट कहूँ ना, तब सब समझ में आही, तेले चुपचाप बइठ। ये सगा। हाँ, काय सगा? मैं कहत हंव तेला ते नहीं समझत हस। आहा। मैं ये कहत रहेंव सगा, हाँ। ते डउका बना के जाबे का? कइसे सगा तुमन डायरेक्ट लाइन लेथा, हाँ? त तुमन ल ओतका बेर ले समझात हंव त नहीं समझत हस। अब डायरेक्ट कहत हंव त तोला बने लागत हे। अई त ये का गोठ हे? वाह, तब कतका बेर ले कहत हंव, कोई चूड़ी पहिनहू का, हाथ लमाहू का, त वहाँ पीछे हाथ लमा के दिखात रहे। देख तो सगा। हाँ। ओ बात ले का हे ना, ते अच्छे के बात हरे। हाँ, हाँ। लेकिन ना। हाँ। चलो घर डहन बइठा। हाँ। मैं चाय बनावत हंव। हाँ। ए दाई। चंचल। का हो? सुनत हस बेटी? ये मन कोन गांव सगा हो? ये मन हा सगा ऊपर वाला रहिथे। आई, कोन सोन पैरी अथन कहेन वो। सोन पैरी वो, सोन पैरी। हाँ। जा बेटी, पानी दे दे पापा ले आ। साहेब, साहेब। खुश रहो, खुश रहो। ए कोन ए सगा ए वो? ये है? हाँ। मोर बेटी है सगा। ये तोर बेटी है? हाँ। अच्छा। अब का बात? हाँ। ये 25 साल हो गे बइठे मइके में। हाँ, हाँ। तोला अब एकर ददा के त अता न पता। अइसे का? हाँ। तोला हो गे 25 साल बइठे। 25 साल बइठे। ये लइका ल तको 19-20 साल होवत होही। हाँ, होवत हे। है ना? हाँ। त एक झन लड़की तको हे तोर का? हाँ, मोर एक झन लड़की। हमू मन हा ओसने बनाए बर आहन। एकर एक झन लड़की, एक झन लड़का हे। आई। ओकरे सेवा जतन करे बर इही भैया ए मोर, ओकरे बर बनाए ला हन। अउ ओकर माँ नहीं हे? ओकर माँ नहीं, बचपन से खतम हो गे। अइसे का? हाँ, ओ लइका मन जिद करिस हाँ। कि हमर बर मौसी माँ बना के लान कहिके। हाँ, हाँ। तब हमन ला मजबूरी में आए ल पर गे। हाँ। अब सुने हन तुंहर घर के पता, तेकर सेती तुंहर घर आवत हन, त सोच विचार के बने बता, बना के जाहू का? चंचल, ओ मन सगा मन आहे बेटी, तेना काय कहाथे? तुमन ला सुने हन मइके में बइठे, ते बना के जाही का कहिके आए हन कहात वो। तोला सौंख हे का दाई? आय? तोला सौंख? आई। इहाँ बइठेन, तेला उहाँ बइठ के खाबो दाई, आय? इहाँ तो रो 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 पानी करत हन, आय? तब ये जिंदगी चलत हावे। बुढ़ा के त कहाँ मरे बर जाने तोर मुंह जा निकले। हाँ? यहाँ ला का सौंख लागत हो, यहाँ उमर में? भाई बाप खाई एतिया। हाँ, जवान बेटी बाढ़े मा शादी के हेल देखतिस, ये अपने मत मटावत हाँ, ता देखिया। करम फूट के दाई। मैं तोला पूछथंव, हाँ? जहाँ गिदड़ी असन पहिरे हस, हाँ? बाप के जइसने पहिनाबे तइसने पहिनबो। बाप के बेटी होबे ना, रंग रंग के फैशन बढ़ाबे बे। ले बे, रंग रंग के त पहिनबो हम। सुनत हस चंचल? हाँ। इहाँ ना, हाँ। हमर मन के ठिकाना नहीं हे, बेटी मइके में बइठेन ते सहारा हो जाही ना, ओ बहुत अच्छा हो जाही चंचल। का दाई? हाँ। तब वो बात तो बने बने गोठियात हस। हाँ। अब वो मोला लेगही नहीं वो संग में। आई, हम माई जाबो तिहाँ पिला जाही दाई। हाँ, बने बात कर रहा। हाँ, मैं हूँ, ये जरी था नहीं, हमर मामी अपन हे वो। सगा। ओए। ता, काय काम बूता करथे? ये हा। हाँ। ये तो वइसे गांव के दाऊ हे। हाँ। हमर घर कतका कन खेत खार, गाय गरवा, हाँ। सोना चांदी तेला बताओं। हाँ। हमर घर 100 एकड़ जमीन हे। हाँ, सगा। सुनेस? हाँ। 100 एकड़ जमीन में 50 एकड़ में बोर हे। बढ़िया हे सगा। बढ़िया हे ना? हाँ। काई? हाँ? का किहिस हे? 100 एकड़ जमीन। 100 एकड़ जमीन? हाँ। अउ 50 ठन बोर हे किथे वो। 50 ठन बोर? हाँ, अरे, 50 ठन बोर नहीं हे। मैं मारवा, मोला एकदम सोना चांदी गथबे। अरे, 50 ठन बोर नहीं हे, 50 एकड़ में बोर हे केहेंव। आई, मैं 50 ठन बोर हे कहाथे, कहाथंव। अउ सुन सगा। हाँ। ओमे 25 एकड़ में केरा बोआ हे। आई? हाँ। हाँ बेटी। तेहा पक्कल पक्कल खाबे, कच्चा झन खाबे। हाँ दाई, हाँ वो। अउ सुन सगा। हाँ। हमर घर ना दू बरदी गरवा हे। हाँ, बढ़िया हे सगा। बढ़िया हे ना? हाँ। दाई, ये दे दो। दू बरदी गरवा। हाँ बेटी। मैं दूध दे दूध में नहाहूँ दाई। लेवना झन खाबे, टोटा मार जाही भाई। का होही वो? अउ सुन सगा, हाँ। हमर घर ना सुबह शाम करके 50 लीटर दूध होथे। आई। 50 लीटर दूध? हाँ बेटी। वो मैं रोज के खोवा उठावे, मैं कस के खाऊं। खोवा उठाहूँ वो, हाँ। खा ले सगा। ठीक हे ना? हाँ। अउ हमर घर हा, ये दे तुंहर गांव को लाइट दिखत हे ना? हाँ। तिहां से लेकर इहां तक के हमर घर हे। आई, बड़ा लंबा चौड़ा हे सगा। हाँ। कम से कम हमर घर 12-15 झन नौकर लगथे। आई ले बने सगा। तोला आड़ी काड़ी के करे के जरूरत नहीं हे। हाँ। दाई? हाँ। बादे मन का? हाँ, देख ले लंबा चौड़ा ले, उहाँ ले। दौड़त जाबे बेटी, दौड़त जाबे वो। हाँ। सबो वो चपरासी का हो, रद्दा रद्दा म खड़े खड़े। अरे भाई बाप खाई गारी दे दी। अउ सुन सगा, हाँ। हमर घर ना सोना चांदी के ठिकाना नइ हे। आई? ऊपर से नीचे तक के तोला सोना चांदी में लादबो। आई, बढ़िया हे सगा, तभे दिखिया रगरा। हाँ। काय के दाई, काय के सो? सोना चांदी कम नइ हे। तोला पूरा पहिराबो, कंधा में, गोड़ में, हाथ। हाँ, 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 हाँ। हाँ हो, माथा में लगा ले। हाँ। अतका ल सुन डरेस न सगा। हाँ। अब एकरे बर जाना हे, ये हरे बड़े भैया मोर। का दाई? हाँ। सब वो बात तो बने बने। का बात हे? वो देख बोझा पेरा ल देबे सबो ल। आय? एक बोझा पेरा ल देबे सबो ल उलट दी तइसे दिखा। तारे न, हाय तारी। हैं? सगा हा कतका सुंदर हे, आय? कतका सिधवा बिचारा। वो तो डोकरा असन दिखत वो। अरे, नकटी। जा, छपाबे तो हूँ। ये सगा, हाँ। तब बने सोच विचार ले, अउ जाए के विचार हे त फेर चल। भैया, ये भैया। काय वो? भैया, सगा आहे गा? सगा हे? हाँ। कहाँ को? ये सोन पैरी के। ले आवत हूँ। वो कहाथे। हाँ। तुमन ला बइठे कहिके सुने हवन। हाँ। त बना के जाहू का कहिके आहे भैया। अइसे? हाँ। त मोरो विचार हवे, मइके में अब 25 साल होगे भगवान। सही बात हे। अब मोर माटी ला अब ददा भाई देबेच करही गाँव बस्ती के मन। हाँ। ते सहारा हो जाही, ते उहें माटी गिरा लूँ कहात हँव भैया। ले ठीक हे, तोर मन हे जाए के ते जा। हाँ। लेकिन एक बात हे। हाँ भैया। ते जाए बर जाबे। हाँ। ये भांची रहन दे इहिचे हमरे घर। भैया, नहीं रहा। देख तो गा, अब वो सज्ञान होगे हाबे। हाँ। अउ एक बार बिहाव करे के लायक होगे हेबे। अब उहाँ जाही ते मोरो आँखी म दिखही, ओकरो आँखी म दिखही भैया। मैं अइसे कहत रहेंव दीदी। हाँ। अरे अलवा जलवा हमर मन सन में, अरे अपन मामी हे तेकर सन बूता काम करही, सुंदर रही। अरे ओकर बर बिहाव मैं करहूँ। ले ना, आवत जात नइ रही भाई। हाँ, बने कहाथे। गोबर कचरा हेरही। मामी काबर ओकर मामी अकेल्ला हो जाथे, अइसे कहत रहेंव। ले आवत जात रही, 4 दिन, 8 दिन, महीना दिन में गा। ले चल, ठीक हे भाई, तुँहर जाए के मन हे, जाव। अउ सुन, एक बात हे दीदी। हाँ। जाए बर तो जाबे उहाँ। हाँ गा। अरे हो सकथे, अरे मौका ल कोन जानथे? हाँ गा। रखिस ते रखिस। हाँ। अउ नहीं रखिस त तेकर से अच्छा तोला एक ठन में हा रस्ता बतात हँव। का बात हे भैया? ते हा वो सगा ल बोलबे। हाँ। 10 एकड़ जमीन ल तोर नाम में चढ़ाही। हाँ। तब ते जाबे। अइसे बात हे? हाँ भैया। ते वइसने कहि देख सगा ल। हाँ। सगा। हाँ, काय? देख तो सगा। हाँ। अब जाए के तो तैयारी हवे, हाँ। जाहूँ। हाँ। लेकिन जाए बर जाहूँ बाबा। हाँ। चार ठन बरता रहिथे, टीवी लड़े सा रहिथे। हाँ, हाँ। एका दूरी बात मियाँ बीबी हो जाबो। हाँ, हाँ। अइसे कहिके महूँ ला थोकन एक ठन आड़ में कहीं गोठियाहूँ का। अच्छा, ले न गोठिया ना, काय गोठियाबे त गोठिया। सगा जाए बर जाहूँ बना के ना। हाँ, हाँ। मोर नाम में 10 एकड़ खेत ला चघाहू त जाहूँ का। कोन किहिस ओसने कि? आय? कोन कहाथे ओसने? आई, मैं कहाथँव। अच्छा, तोर भाई सन तो अभी गोठियात रहेस का? गोठियात रहेंव ना। तोर भाई ल भेज तो। भैया। हाँ। बलावत गा। हाँ, हाँ, हाँ। का कहाथे जी तोर बहिनी ह? वो हा अइसे कहाथे सगा। हाँ। ओला मिही कहे हँव। हाँ, हाँ, का कहे हस? जइसे अब ते जाए बर जाबे। हाँ, हाँ। अरे भाई तोर जाए के इच्छा हे बना के जा। हाँ, हाँ। भांची रहन दे कहे हँव। हाँ। त नहीं संग में लेगहूँ कहिथे। अच्छा। त मैं कहाथँव। हाँ। जाए बर तो जाबे। हाँ। अरे काकरो घर के हड़िया ठीकी लगे सही रहिथे। सही बात हे। ओकर से अच्छा ते हा तोर आधार बर। हाँ। कम से कम। हाँ। 10 एकड़ जमीन ला तोर नाम में करवा ले, तहन जा, अइसे कहाथँव। अच्छा, ठीक हे, हमन 10 एकड़ जमीन ला ओकर नाम में कर देबो, ठीक हे? ठीक हे ना सगा? ठीक हे ना? हाँ। लेकिन हमरो एक ठिन शर्त हे। का शर्त? ते जाते साठ 10 एकड़ जमीन ला तोर बहिनी के नाम में करवाए ल कहात हस। हाँ। हे नी? हाँ। हमरो मन के एक ठिन शर्त हे सगा। का शर्त? 10 एकड़ जमीन ला तो तोर बहिनी के नाम में चघाबो। हाँ। लेकिन तोर बहिनी हा जाते साथ दू झन टूरा लइका होही। सगा, अइसे बात करत हस सगा? हमर कच्चा कच्चा उमर हे, हाँ। हम ना गरर गरर पाँच झन हो जाबो सगा। सुन ना सगा। हाँ। कइसे उल्टा पुल्टा बोलथस जी? त ते कइसे उल्टा पुल्टा बोलथस जी? अरे भइया, वो तो भगवान घर के हाथ बात हे। त उहू त पटवारी के हाथ बात हे जी। बड़ा विचित्र हे। बड़ा विचित्र हे। उल्टा पुल्टा ते घुमा घुमा के मैं कहाँ घुमावत हँव भइया, तिही घुमावत हस। भाई, 10 एकड़ जमीन ला चघा देबो, पटवारी आही जाही, तहसीलदार कर कहीं आवेदन देबे तभे तो होही जी। अरे भइया, वो तो भगवान घर के हाथ बात हे। वाह। छोड़ ना ओला, अटवारी पटवारी तहसीलदार ला। भइया, कइसे वो भगवान घर के बात हे जी? वो तोर बहिनी होही ते भगवान घर के बात हे। अब महूँ होही त भाई पटवारी करही तभे त करहूँ गा। ले ठीक हे भाई, तोरे बात सही सगा। अइसे ना? हाँ, त पटवारी करही त करबो जी हमन, ठीक हे? ले त तोर बहिनी ल तैयार कर अउ जाही वो। ए दीदी। हाँ भाई। हाँ, ले जाव तुमन, हाँ। हाँ। सगा कहाथे, हाँ। तैयारी करके के, हाँ। ले जाव अउ बढ़िया मस्त रहू। हाँ। लड़ाई झगड़ा झन होहू। अब मैं कहत रहेंव भांची रहन दिही कहिके। अरे तोर भांची रख ने जी, हमन नी लेगन ओला। आय? हमन नी लेगन, तोर भांची रख ले, हमर मन कर अइसे भी दू झन हाँ। लइका। मैं जात हँव भाई। हाँ। या। खुशी ये रह बैग धर के निकल गे, देखा। ए भांची, ते नहीं रहस? ते नहीं रहस वो? नहीं रहस? मरबे जाव, बोर वाला खेत खार म ना, केंदवा खाही तब पता चलही। दररबे उहाँ दररबे। जा, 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 मर। दे गोड़ ला। पाँव परत हँव भांची। जा। ले मैं 2-4 दिन के बाद आवत हँव। हाहो, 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 हाहो। हाहो, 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 हाहो। ले चल, जा। चला। हेलो, हेलो। ये सगा, सुनत हव? हाँ। जाय बर तो जात हँव। हाँ। लेकिन तुमन का जात हव सगा? ले, जाय बर निकल गे हे या, अब एला पता नहीं हे कि का जात हे। हमन हरन साहू। आई, मैं तेली न सगा, त का बोली? अरे तेली न साहू एकेच हे। आई, एके हरे? हव। हाँ, इही बात ला पूछत रहे। अरे त उही ला पहिली नहीं पूछते। ए चौरा मा गोंदा। ए चौरा मा गोंदा रतिहा मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। Hello, hello. Chaura मा गोंदा रतिहा मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। लाली गुलाली रंग सिंचतिया बे रानी मोर सिंचतिया बे। लाली गुलाली रंग सिंचतिया बे रानी मोर सिंचतिया बे। लाली गुलाली रंग सिंचतिया बे राजा मोर सिंचतिया बे। सिंचतिया बे रतिया मैं रहिथंव छेव पारा मैं पूछतिया बे। ए पूछतिया बे रतिया मैं रहिथंव छेव पारा मैं पूछतिया बे। ये चौरा मा गोंदा रतिया मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। सगा। हाँ। कैसा कम दूर हे सगा? इही आगे सगा, इही हरे हमर घर। इही हरे? हाँ, ये जतका दूर ले लाइट दिखत हे ना, हाँ, हाँ। अउ उही हमर बिल्डिंग हे। हाँ। तुमन इही तीर रहे रहो। हाँ। मैं नोनी सुशीला अउ सूरदास ला बलात हूँ। हाँ। तुमन ला पानी दे के अंदर लेगी, ठीक हे? हाँ, हाँ। ए सुशीला, ए सुशीला। हाँ, हाँ, हाँ बेटी, आगे न मन, खुशी रहो। ए सुशीला, हाँ काका। ते बहुत माँ माँ के जिद करत रहेस। हाँ। आज तोर बर माँ बना के ला दे हन, ठीक हे? हाँ काका। जा बेटी, महटी म खड़े हे, पानी धर के जा अउ तोर माँ ला सुंदर आदर के साथ अंदर लाबे। हाँ काका। ठीक हे। ये दे माँ पानी। खुशी रह बेटी, चिरंजी रह वो। चल, चल माँ। चल, चल। खुशी रह बहिनी। जा बेटी, ये ले, गोड़ ला धोबे, हाँ? बड़े जन पथरा होही तेमे, खलखल ले धो के आबे वो, जा। आज तो अतरी हो गे रे भाई बाप खाई। तोर का नाम हे बेटी? मोर नाम ला कहे दाई? हाँ। मोर तो सुशीला नाम हे दाई। सुशीला? हाँ। बड़ा सुघर नाम हे बेटी। हाँ। ए सूरदास, हाँ काका। ते हा माँ माँ कहिके बिकट जिद करत रहेस। काका, पाँव परत हँव। खुशी रह बेटा, खुशी रह। ए तोर बाबूजी। पाँव परत हँव बाबूजी। ते हा माँ लान, माँ लान कहिके बहुत जिद करत रहेस। हाँ। ओ दे बेटा, माँ ला दे हन। ला दे रे। हाँ, तोर माँ ला दे हन, जाके पाँव पर ले बेटा। सुशीला, लेके पाँव परवा एला। माँ। हाँ बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह, चिरंजी रह गा। दाई। हाँ। ये अंधरा हे का वो? आई? नहीं सुनेस? हम तो नहीं सुने नो। पाँव पर ले बेटी। अरे भैया या। भैया। खुशी रह बहिनी। काका। हाँ। आज कइसे अच्छा लगत हे घर। अइसे का? काका, आँखी रहितिस, मैं खुद देख लेतेंव अपन हे में। हाँ, हाँ। खुद मोला गदगद लगत काका। अइसे ना? हाँ काका। ठीक हे बेटा, जइसे भगवान के मर्जी वइसे रहे लगथे जी। भगवान हा तोर आँखी ला बचपने से छीन लिस। काय करबे काका? अब किस्मते खराब रहिस हे, ये सब चीज होइस हे। मन की आँखी से देख ले बेटा, बहुत सुंदर माँ पहाड़, ठीक हे? हाँ काका। अउ तोर माँ ला कोई भी प्रकार के तकलीफ मत आए, अइसे टाइप के व्यवहार करहू बेटा। कोई तकलीफ नहीं होय काका, माँ ला एक शब्द कुछ नहीं बोलन काका। अइसे ना? हाँ, हाँ, काका। ठीक हे। ए भौजी। हाँ, काय? आज तोर घर बस गे, अउ हमन हा इहाँ से 3-4 दिन हो गे निकले रहेन। हाँ। है ना? हाँ। तो घरो साइड मोला देखत होही, कइसे नहीं आवत का, अतका दिन हो गे करके। हाँ। अब ले तुमन बढ़िया सुघर खाहू कमाहू अउ घर में रहू, ठीक हे? हाँ, बाबू। अबे हाँ, हाँ। मोर घर डहर चलत हँव, का होवत हे थोड़ा से देखे लागी। ले ना, बइठव ना, मैं चाय बनावत हँव। नी लागे भौजी चाय। अब आगे हे मोरो हाथ के चाय ला पीला। सुन ना भौजी, हाँ। तोर गोठ ला सुनथँव ना, हाँ। त अइसे लागथे मोला, कइसे लागथे बताओं? साँची कहे तोरे आवन से हमरे, साँची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आए बहार भौजी। ये भौजी, अंगना में आए बहार भौजी। सच कहे तू ममता की मूरत, सच कहे तुझे ममता की मूरत, अंगना में आई बहार भौजी। ए भौजी, अंगना में आई बहार भौजी। सच कहे तुम्हें ममता की मूरत, अंगना में आई बहार भौजी, अंगना में आई बहार भौजी, अंगना में आई बहार भौजी। ए भौजी, अंगना में आई बहार भौजी। बाबू, हाँ। अइसे बात करेस ना। हाँ। ट्रैवल हील कहत लागे वो, हाँ। हाँ, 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 तोर बोली में ना, हाँ। आदमी मन तिराय परथे वो, तिराय परथे। नहीं लागत भौजी, ओसने तोर बोली हा। हाँ। हाँ, अइसे लागत हे जना मना मंदरस टपकत तइसे। आई जवानी में। हाँ। अस बाजे रहे ना, अस बाजे रहे। हाँ, हाँ। अब ये बुढ़ा गे, फूट गे। हाँ, वो तो तोर सकल बतावत भौजी। ए भौजी, हाँ। अब बढ़िया ये दू झन लोग लइका हे अउ तोर लइका करके तीन झन हमर लोग लइका हो गे। बढ़िया ये मन ला संभालबे अउ बढ़िया घर ला चलाबे। आज के बाद ये सियानी तोरे। बाबू। हाँ। तैं हा, हाँ। नोनी बाबू ल देखबे किथस बाबू। हाँ। इही नोनी बाबू ला देख के आए हे छोकरा। हाँ, ओकरे मैं एला देख के नहीं आए हम। हाँ, उहीच ला देख के तो हमन लाने हन। तोला सेवा जतन करही कहिके लाने हन। भैया। हाँ भाई। अब मोला घर डहर जाना हे, का करत हे तेला देखना हे। हाँ भाई। अब मोला छुट्टी दे भैया। अइसे? हाँ। जाबे ते गा? हाँ। सुन ना भाई। हाँ। ते जाए बर जात हस ना? हाँ, हाँ। लेकिन ये घर में आए जाए बर मत छोड़े भाई। अरे ओकर लिए टेंशन मत पाल भैया। हाँ। मोर घर, मोर दुआर। हाँ। मैं आहूँ तीन जुआर। बिल्कुल मोर भाई। कब आहूँ, कब जाहूँ, हाँ। बिल्कुल पता नहीं चलही भैया। हाँ, ठीक है मोर भाई। ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ। ले, ठीक है भैया। अरे हाँ भैया, ठीक, आशीर्वाद। हाँ। हाँ। अउ आबे। वाह, तोला केहे नहीं लागे बेटी, मैं तो दौड़ दौड़ के आहूँ वो। आज के आबे, मार दूधे दूध के चाय पियाबो का। हाँ, हाँ, दूधे दूध के चाय पियाबे, कइसे नहीं? संझा बिहनिया आबे। हाँ, तुंहर घर गे रहेन त दूधे दूध के हमला चाय पियाए। हाँ। मैं तोला कथा कर करे बाबा, आय, ये दे चलाव, चलाव कहिके। हाँ। ये दे जल्दी निकल के हमर घर हाँ। चाय बना के दे, टाइम नहीं दे। हाँ। दूधे दूध के पियाबो का। हाँ। काबर तुंहर घर के गाय दुहाय नहीं रहिसे? नहीं, इहाँ गाय के बात। अच्छा, इहाँ गाय के बात हे, त इहाँ त हमर घर दूधे दूध के बनथे चाय। हाँ, त आबे का? हाँ, हाँ। तभे ते शरीर आहे का? ते आबे बाबू, तो ठोम्हा धरव चाय बना के दिहा। हाँ, हाँ। 1 किलो दूध। हाँ। 1 किलो दूध ले जा। अच्छा, हाँ, रेगड़ी मुँह आवत नहीं। रेगड़ी मुँह आस, ये मोरे कस हो जबे टूरी एक आध दू महीना में। हाँ। खाबे बने, ठीक हे? हाँ। खुशी रह। चल ठीक हे भाई, आ जात रहिबे ना? हाँ, ठीक हे, ठीक, हाँ। हेलो। ए, सुशीला के माँ। मैं कहत रहेंव बेटी सुशीला, अब तुमन माँ माँ केहेव तुमन हा, अब ये तो तुमन बर मस्त सुंदर माँ ला दे हंव मैं हा, है ना? जाओ बेटी घर में जाओ अउ मस्त जो खाना पीना जो हे तो व्यवस्था करो ओकर मन बर, है ना? अउ जाओ बेटी बनाओ। काबर का? ये अतना कन घर कुरिया हे बेटी, लेकिन एक ठो कुरिया ये दिखत हे, ये देखा कोठा हे ना, ये कोठा हा कब के एकर काय कोड़ी हा टूट गे हे। अउ कब के गांव वाला मन कहत हे, दाऊ, अरे सबो तोर छते छत के हे गा, अउ जहां ते गाय गरू बांधत ते कोठा के काय कोड़ी हा पूरा टूट गे हे। अरे हमू मन जंगल जाथन ते तोरो नौकर मन ला भेज देते, अउ साथ में तहूं चल देते। कम से कम दू चार गाड़ी कम से कम ला के कांड़ कोड़ी ले आते, अइसे कहिके ओ संगवारी मन मोर कब के कहत हे, मोर इंतजार करत होही बेटी, है ना? तो तुमन जाओ, घर में खाना पीना बनाओ, है नी? अउ मोला जंगल जाना जरूरी बेटी, काबर इंतजार करत होही ओ मन ह। हाँ, ले जाओ, तुमन घर में जाओ। ए सुशीला के माँ। हाँ, सुशीला के पापा। ए सुन तो। हाँ। ले जाओ बेटा, घर में जाओ तुमन ह। मैं अइसे कहत हंव सुशीला के माँ। हाँ। जइसे तुमन मोर घर में पहुंचे हो, हाँ। मोला अइसे लगत हे कि जतना मोर ऊपर में भार भरोसा रहिस हे, हाँ। आज वो मोर भार भरोसा हा, ये अब सब तुंहर ऊपर में आ गे हे सुशीला के माँ। त उही भार भरोसा हाँ। ले बर तो आए हंव का? हाँ। देख सुशीला के माँ। ये बात के तुमन चिंता मत करो। हाँ। देख सुशीला के माँ। हाँ। मैं एक बात ला कहना चाहत रहेंव कि ये देखत हो ना, ये कोठा ल देखत हो का? ये हाँ। कब के मोर गांव के मन कहत हे दाऊ। हाँ। अरे साल के हमन जंगल जाथन गा। हाँ। ते जंगल तहूं भेज देते तो नौकर चाकर ले साथ में तहूं चल देते। हाँ। अरे दू चार गाड़ी कम से कम लकड़ी ला के कोठा ल कम से कम सुधारते। अरे गरू गाय बंधा रखथे, हो सकथे कन्हो चरचर ले कन्हो गिर गे, हाँ। गरू गाय ऊपर हो जइसे के। हाँ, हाँ। तो मैं ओमन ला कहे हंव, जइसे मैं गांव ले आहूं मैं हा, हाँ। अब मैं तुरंत तुंहर मन के साथ में जाहूं अइसे कहिके। हाँ। तो मैं जंगल जाए के तैयारी करत हंव सुशीला के माँ। ले का होइस त? ए सुशीला के माँ। हाँ। अरे मैं उतना दूर जंगल जाए बर जात हंव मैं हा। हाँ। उतना दूर जंगल जाए बर जात हंव मैं हा। हाँ। है नी? अरे बड़े बड़े शहर ला मैं पार होके जाहूँ। अरे हमर घर में कोई चीज के कमी तो नहीं है सुशीला के माँ। हाँ, हाँ। अरे तोला कोई चीज के जरूरत होही तो मोला एक चीज बता दे सुशीला के माँ। सुशीला के पापा। हाँ। देख तो, मैं तोर बर ना, हाँ, सुंदर मैं पूड़ी बना देथंव, चीला रोटी रांध देथंव। हाँ। आय? हाँ। मैं हा खुरमा रांध देथंव, भजिया रांध देथंव, अउ तोर बर अंगाकर रोटी रांध देथंव। ए सुशीला के माँ। हाँ। ते भोजन कथस ते हा। अरे तोर जबान में मोर पेट इसने भर गे सुशीला के माँ। हाँ, हाँ। मोला उतना भोजन के आवश्यकता नहीं है। अरे वो तो संगवारी मन जात हे, हमर घर नौकर चाकर मन जात हे, दाल चाउर धर लेके जात हे, जेकर मोर भूख लगही तेकर मैं बनवा के खा सकथों। हाँ। ए सुशीला के माँ, अरे तोला कोई चीज के कमी होही तभी भी बता दे, मैं जाए बर जात हूँ सुशीला के माँ। लेकिन हाँ। ए घर में आए ना, हाँ। मोला कोई चीज के कमी नहीं है। ऐसे? हाँ। अरे पगली, मैं तोला देखथों, कोई चीज के कमी तो है नहीं, लेकिन आज के जमाना ऐसे है, घर में कतको धन दौलत रथे, लेकिन माता मन के, महिला मन के कोई न कुछ सोना चांदी खंगे रथे। यदि तोर इच्छा होही तो मैं ला के दे सकथों तोला। देख तो। हाँ। तैं तो देखत हस ना मोला। हाँ। मैं तो मइके में रहे हाँ, अलवा जलवा रहे हाँ। अब तोर घर में आ गेंव ना, त तोला सोच पड़ही, तोला सोचना लगही, अउ तैं हला लाबे तोर खुशी। ऐसे? हाँ। ए सुशीला के माँ, हाँ। अरे मोर घर से कोई कमी नहीं है, मैं तोला ऐसे सोना चांदी पहिना दूँ, तेकर गाँव वाली मन देखत रहि जाही। ओ तोरी कंचनी काया ले ओ। हाँ। ए सुशीला के माँ, ओ तोरी कंचनी काया ले ओ। कहाँ गे पेटी मास्टर? सोन पुतरी कस समीरा, तोरी कंचन काया ल वो, तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोर कंचन काया ल वो, तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। आनी बानी के खाऊ खजानी, आनी बानी के खाऊ खजानी, साथे बोले। तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोर कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। ए सुशीला के माँ। काए? आनी बानी के सोना चांदी। हाँ वो। आनी बानी के सोना चांदी, सोना मैं पहनाऊँ। ए सुशीला के माँ। हाँ, काए? ओ तोरी कंचनी काया ले वो, ओ तोरी कंचनी काया ले। हाँ, हाँ। सोन पुतरी कस समीरा। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल ना, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, तोरी कंचन काया ल ना, सोन पुतरी सही समरातेंव, सोन पुतरी सही समरातेंव। काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी सही समरातेंव। तोरी कंचन काया ल वो, सोन पुतरी कस समीरा। तोरी कंचन ए सुशीला के माँ, मैं जात हूँ, काबर संगवारी मन मोला कहत होही, देख तो दाऊ हा गाँव ल आहूँ आहूँ अइसे कहिसे, अतके बेर नइ आहूँ कहत हे। लेकिन मैं एक ठो अउ बात कह के जात हूँ सुशीला के माँ, मोर घर में आज मोला अतना खुशी लगत हे, है ना? अउ ये मया ला कभी ते मत भुलाबे, मोर घर में कोई प्रकार के दुख तकलीफ आज मत आन देबे सुशीला के माँ। हाँ, हाँ। अउ ये बढ़ा के, ये सुशीला के माँ, ये जो मया हे ना, एला बढ़ा के कभी मत भुलाबे। अउ ये बढ़ा के मया ला वो गोरी झन भुला। अउ ये बढ़ा के मया ला वो गोरी झन भुला। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के कभू झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे, झन भुलाबे। बढ़ा के मया ला वो गोरी झन भुलाबे। सुशीला। काय भाई? आज हमर घर इतना जोरदार लागत सुशीला। हाँ भाई, सही बात हे गा। सुशीला। हाँ। माँ कोन जगह हे सुशीला? माँ ते दे हावे भाई। सुशीला। हाँ। माँ ला कुर्सी में बैठान न बहिनी। हाँ भाई। माँ, ये कुर्सी में बैठ जा माँ। माँ। हाँ बेटा। कुर्सी में बैठ ना माँ, आज कतका जोरदार लागत हे माँ। हाँ बेटा। घर घर असन लागत हे माँ। माँ। हाँ। तू कितनी अच्छी है। हाँ बेटा। माँ। हाँ। तू कितनी भोली हो। हाँ। माँ। हाँ बेटा। प्यारी प्यारी है हो माँ, हो माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है वो माँ, वो माँ, हाँ बेटा। वो माँ, वो माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है वो माँ, वो माँ, वो माँ। ये दुनिया तो बनकर कांटे है, तू फुलवाड़ी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है वो माँ, वो माँ, वो माँ, वो माँ। तू कितनी माँ। हाँ बेटा। कतका जोरदार लागत हे माँ। देख तो बेटा। हाँ माँ। कइसे घर अच्छा नइ लागही गा? हाँ माँ। चार झन रहिबे ना, घर अच्छा लागथे। एक झन दू झन रहिबे ते ताय ताय सुन्ना लगथे बेटा। हाँ, माँ। अब चार परिवार, पांच परिवार हो गे हन बेटा। हाँ, माँ। सुनत हस, ए घर अच्छा लगबे करही गा। हाँ, माँ। सुशीला। काय माँ? देखो बेटी। हाँ। मैं देखथंव घर में ना। हाँ माँ। कुंडी में पानी नइ हे सुशीला। हाँ माँ। मैं खाना पकाहूँ कहिके मैं गेंव ना। हाँ। ओ हौला में पानी नइ हे बेटी। मैं हा काली आए हवं। हाँ माँ। न तो ये गांव में तरिया ल देखे हंव, न ये गांव में बोरिंग देखे हंव। सही बात हे माँ। न कोनो मेर मैं कुआं ल देखे हंव बेटी। हाँ माँ। ते पानी एक कुंडी ले आते का कहत हंव सुशीला? हाँ माँ, काबर नइ लाहूँ माँ? घर में पानी के जरूरत हे। हाँ। त पानी काबर नइ लाहूँ माँ? सुनत हस माँ? हाँ। बहिनी ल घलो भेज दे, दोनों झन चल देतेन संग में, अइसे कहत रहेंव माँ। ले का होइस बेटी, तीनों भाई बहिनी चल दव, अउ सुघर अकन ले ना आ जाहू तीनों झन। हाँ माँ। हाँ। चल, चल। सुनत हस दीदी? हाँ। भाई ल कहाँ लेगबो, गिरा ठपता तेकर ले। ओला घर में रख देथन। हमन दोनों बहिनी पानी बेर चल। हाँ, चल देबो, ए? चल बहिनी, चल। ले चल। हाँ बहिनी। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक दा। हाय, हाय लचक जाए कनिहा वो, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। रद्दा हे बिच्छल अउ धार हे कहरिया, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। रद्दा हे बिच्छल अउ धार हे कहरिया, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। हाय लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। लचक जाए कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया वो लचक जाए। दीदी। काय बहिनी? ये बोरिंग में मैं ओटात हंव, तें भर चल। हव। चल बहिनी, भरा गे, चल जाबो। हेलो जी। चल दीदी, अगवाते हैं। ले चल बहिनी। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। ला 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 ला। ला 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 ला। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला घर बुंदिया। ला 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 ला। काय बहिनी? आगे बेटी। आई उतार ना या। उतार ना। जाई, जाई। अइसे में हाथ हौला कुंडी फोड़ देबे का वो? आई तोला बोहा दिस बड़े ला वो। चल, चल। का दाई का? देख तो बेटी, तैं हा बड़े ल बोहा दिस कहिथस। तोर जवरिहा उहू हवे, ओकर जवरिहा ते हवस, आय? नहीं दाई, उही एला ते बड़े ल बोह बहिनी, मैं नहीं बोह सकंव, अइसे कि त मैं बोह हंव। ले का होइस चंचल? हाँ? दोनों झन हौला ला बोहे के लाइक हव। त ओकरे से तोला उतार केहेंव त ते उतारे नहीं हस। आई, त मैं धरे धरत ते कर छोड़े तो। हाँ, तमाशा देखत रहिथस तहूँ ते। हाँ, करत हस। ये दे सबो चपट गे, हाँ दे। देख तो बेटी, चंचल। काय दाई, काय? मैं देखथंव ये घर में ना, मोला तो कइसे सुन्ना सुन्ना लागथे। अब एक झन हावे रोगहा कनवा। अरे तोर मुंह बाकी लगा। वो गोठियान बताए, हैं? अब एक झन हमर बहिनी हावे, वो घुरघुरही मुंह। हैं? त हमरे भूंके ल का होई वो? तू तू कहत बोल भूंकते हन हमन। चंचल। का हो? ये घर में आए हन बेटी, हाँ? हाँ। बइठे बइठे खाबो अउ घर में सुख करबो कि आए हवन ना। का हो? यहाँ कन दूध, वहाँ कन दूध किथे, हमरा त को कहीं दूध मूध कहीं नहीं दिखे दाई। जब से तोर मुंह माखी लगावा, आ, बने गोठिया करे तो त भाई तोर पहाटिया घलो दूहे बने आव, कते कर गरवा गाय के दूध में किथे ते? आई? हाँ, वो सब कोठा में बंधा हे वो। त न जान लाबे, हमर खोआ उठा। आई राउत आही तहन दूही, दूध लाही घर में मढ़ाही, तहन ए, अउ तिहा बेटी। चल वो। सुनत हस या? अब ए घर में तो सुख करबो कि आय छन, लेकिन मैं देखथंव ते काम ह ढीला ढाली लइका मन के, फेर कइसे जिंदगी उकर बिताथे तेला उही मन जानही। कोन जा दादा? अउ तहूँ हा हाथ बटाबे भाई बहिनी सन त काम ह होही। अउ मैं त रांधिया दाई, रांधई फुरसत नइ हे मोला तो। त रांधे त दे ना खाए बर। हाँ? देख तो बेटी। हमला ओतका धुरे 80 कोस ले रेंगात रेंगात लानी। अब लीच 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 पानी बर गेन। हाँ? तोला बेटी रोज रांध के दिहा वो। हाँ। घीये घी पराठा रोटी रांध के दिहा वो। हाँ, बार कोहकोन मोटाबे रगड़ी हते वो। हाँ, हाँ। खवावत हमर दाई वो गौकी। सुनत हस? मैं एक ठन बात कहत हंव। का बात हे? अभी खाना पके नइ हे बेटी। हाँ। तुमन ह घूम के आ जाते, सुग्घर में तुंहर घूम के आते में हा पका के रखिया वो। वाह, रवेली मड़ई मेला होत, मड़ई होत के। मड़ई ह उठा के अब वो रवेली के। त नाच होवत होही। नाच होवत हे, जा देख दे अभी। त छेरिया भरता वाले नाच लगे कि हम जाबो दाई। होवत बेटी, होवत या। पैसा दे। त देना, पैसा देना वो। तोर काका हा, हाँ। यहाँ दे जल्दी दई तारा कुछ ओकर संदूक पेटी में लगे हावे, गोदरेज मोदरेज में। हम कहाँ पैसा पाबो या? आई। चल दीदी जाबो। कहाँ जाबो बहिनी? मड़ई घूम के आबो। मड़ई घूमे जाबो? हाँ। ले चल बहिनी, ते जाहूँ कहाँ चल जाबो। भाई घलो नहीं लगते ना। संगरा तीनों जाबो? ता। ले चल ले जेथन त, चल देबो। भैया। चल भैया, मड़ई जाबो गा। हाँ। अरे मोर नाव लेके तो मन कहाँ घूम तुमन दूनों झिन जाते, उही ठीक रही। भैया, हाँ। हमन हा संग में हमर भाई ल घलो लेके जाबो, हमन घूमबो, तोला एक जगह बैठार देबो, कहा हाँ, तो वो ठीक रही नोनी। तो चल ना। चल। आता तो। काय दाई, काय हो? तोर भैया धरे होही ते, मार सुघर खा पी काहू हो जाले। राह में पूछत हूँ। भैया। हाँ नोनी। पैसा धरेस गा? मैं तो नहीं रखे नोनी। पैसा नहीं रखे है? नहीं रखे। चल तोला एक जगह खड़ा कर देबो तो पैसा मिल जाही भैया। चलो बहिनी। हाँ, चल। जाहूँ बाजार मिठाई लाहूँ, ना मिठाई लाहूँ या। जाहूँ बाजार मिठाई लाहूँ, ना मिठाई लाहूँ यार। कहाँ जाबे मोर मारे तैं कारी सवरनी तोर पाछू आहूँ, ना तोर पाछू आहूँ यार। कहाँ जाबे मोर मारे तैं कारी सवरनी तोर पाछू आहूँ, ना तोर पाछू आहूँ यार। लोटा भर भैया, ए भैया, ते एदे कर बइठे रह गा। ई कर बइठे रह। आ दीदी। काय बहिनी? चल दूनों बहिनी घूमबो आ। हाँ रे, चल बहिनी। काय भाई? हाँ भाई। दीदी। काय बहिनी? एदे कर बढ़िया दिखत काड़ी मिठाई हे। आई का का बने दिखत लेन त वो मैं कइसे करूँ? त सुन ना, हाँ। ते ई कर काड़ी मिठाई ले। हाँ। अउ मैं झुलना झूलते हँव। अइसे का झुलना झूलहूँ कथस? हाँ। ले झूल बहिनी। ये रोगहा बसियाहा हा, अब्बड़ बस्सात रहिस गो। ओधा ओधा धरे धरे लाने। कब के नहाए तइसे दिखत रहिस गौकिन। तेकर ओला ओही कर छोड़ दे। अउ ये घुघुड़ी हमर बहिनी, उहू छोड़ देथंव। अब मैं घर जाहूँ, जाथंव, चल हट। दाई, ए बहू, यहू मर गे तइसे लागथे ददा। रोगहा टोंटा ल घलो आज का जियान परत हो, गौकिन। ए दाई, ए बहू। आ, तोर सैमान होती, तोर मुर्दा रेंगती। तोर नालायक मैं दंदरत हँव रात दिन वो कटर कटर में मर गेंव गौकिन। हाँ। कते डाहन झपाए बर गे घर कुरिया घलो दरवाजा मरवाजा लगा के। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाय रे, उड़ी उड़ी जाय। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाय, पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाय, पहाड़ पर्वत के माता। लाली लाली माता ओढ़े चुनरिया, लाली लाली माता ओढ़े चुनरिया, माता वो तोला चढ़ावँव। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाय, पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाय, पहाड़ पर्वत के माता। दाई! चंचल! काय दाई, काय हो? काय? मैं ओतका बेर के चिल्लात हँव, बरोर, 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 बरोर। हाँ, हाँ। आय, अते दरवाजा लगा, कइसे करत हस? कसा? मैं बारी डहान भाजी टोरा के हँव। का भाजी हो? आय? का भाजी? आई, कांदा भाजी। आई। आई, बोइर खुला माढ़े बेटी, कांदा भाजी रांधे, का शौक लागे। अतका बेर का मुर्दा रेंगात हे, रांध के रखहूँ कि तहू नी रांधे। आई। आय, अब ये मन भाई बहिनी दोनों झन ठस के एक साथ होटल में बइठ के भजिया खात हे। आई। अब हम भूख मांगत हैं? हम भूख मरत हन। तोला नहीं लेगिस रे? कहाँ दिस हो? आई। कहाँ दिस हे? चरित्तर हे। कसा? कते संग में जाते सी हो? वाह, जा बहिनी ते घूम के आबे, अइसे किहिस, हम घूमे ल गे हन। रायचुरी वाला टुकुर टुकुर देखत हन, अपन मन कते रहन बोचक दिस। सुशीला। काय दाई? ए सुशीला। सुनत हस भाई, हमर बहिनी दिखत नहीं, घर डहर चले तइसे लगथे गा। एके साथ नहीं रहे हो? एके साथ रहेन भाई, रहे बर। त कहाँ चल दिस सुशीला? मोला किहिस इही कर काड़ी मिठाई लेत रहा बहिनी से किहिस हे। हाँ। अउ झूला झूलहूँ किहिस गा। तले मैं झूल ले बहिनी से केहे हँव। सुशीला। हाँ। ओकर झूलत ले बहिनी, वो झूला जगह तोर रहना रहिस हे सुशीला। कइसे करँव भाई, मैं ओकर नी रहन पाँव गा। सुशीला। हाँ। त ते कहाँ चल दे रहेस बहिनी? मोला मिठाई लेबे दीदी, अइसे कि तभी मिठाई लेत रहेंव गा, अपन झूला झूलहूँ किहिस हे। सुशीला। हाँ। हो सकथे घर चल दे होही, त चल हमू मन जाबो बहिनी। चल भाई, घर डहर देखबो गा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला। झूलना झुलाहूं आमा के डार मा, संगवारी रे तोला। झूलना झुलाहूं आमा के डार मा। मंझनिया तरिया पार मा आबे, हो, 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 ला, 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 ला। मंझनिया तरिया पार मा आबे, बइठे रहूं इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूं आमा के डार मा, संगवारी रे तोला। झूलना झुलाहूं आमा के डार मा। झूलना झुलाहूं आमा के डार मा। ए दे भाई, घर में आ गेन गा। सुशीला। हाँ भाई। माँ अउ नोनी हे नी, तेला पता कर बहिनी। हाँ भाई, मैं पता करत हूँ। माँ, ए माँ। सुशीला। माँ। हाँ, काय? चंचल घर आइस का माँ? ओला तो संग में लेगे रहे का? हाँ, लेगे तो रहेंव माँ, लेकिन झूला झूलहूं किहिस, मोला छोड़ के आ गे उही कर ले। मैं एक ठो बात तोला पूछत हंव सुशीला। हाँ माँ। तुमन तीनों भाई बहिनी गे सुशीला। हाँ। अउ तीनों झन संग में रेंगना रहिसे, संग में बइठना रहिसे, संग में घूमना रहिसे। चंडालिन, आज तैं हा मेला में लेके छोड़ देस, हैं? ए बात अच्छा हे सुशीला? अच्छा बात तो नोहे माँ, त मैं पूछत हंव, आय के नहीं आय, चंचल के पूछत हंव माँ। अगर घर में आगे त आगे सुशीला। हाँ। अउ नहीं आतिस, कोनो मेर भूलतिस भटकतिस, ए मोर जान खसतिस, आज तैं हा अइसे गलत काम करे सुशीला। मोला तो ए गलत हे, मोला सहन नहीं होय रे भाई। काय भाई? काहीं नहीं होय भाई। बहिनी, का होगे बहिनी कहिथस रोगहा कनवा? मैं तोला पूछथंव, तैं छोटे बहिनी ला लेके आय, दोनों भाई बहिनी घूमत हस, अउ टूरी ला छोड़ दे, आय, तोला शर्म आथे? आय? का गलती होगे? गलती ल बता। हाँ? अइसे हमन का गलती करेन माँ? लइका हे आगे त आगे घरे, हाँ? अउ नइ आतिस, कोनो लेग जातिस, कोनो मेर भटक जातिस, हाँ? माँ, वो तो खुद झूलना झूलत हे कि सुशीला बताइस हे माँ। जा मिठाई ला लेबे बहिनी कहिके भेजिस। माँ, वो तो जान मड़ई कहाँ कहाँ खोजत रही माँ। हाँ, तुमन तो छोड़ के आ जातेव गा, हाँ? ओ कोनो डहन कहीं होतिस, हाँ? तो शरम लागथे कि नइ लागे चली, हाँ? माँ, वो तो एक जगह खुदे मोर बिठा दिस माँ। दोनों बहिनी मन घूमत दिस माँ। तैं मोर से मुँह जोरी करथस, तोर मुँह में आगी लगावंव, हाँ? अब तोला माँ, हमन ला काबर मारत हवे माँ? मैं हा मारत नइ हंव, तुमन ला अक्कल देखत हंव रे। दाई, ए वो। हाँ, काय? अइसे नइ बने। एला घर ले निकाल। ए मन हा ना, घर ले कइसे नइ निकलही? मैं हवंव का? हैं? सुन ना, ओ रोगहा पंडरू हा एकदम चिपरा चिपरा दिखत हे। माँ। हैं? आ ओला पंडरू धोए बर रोगहा भेज। माँ, मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। माँ, और मेरा कोई नहीं। माँ, तू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ, तू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। माँ। अइसे गलती नइ करते ते तुमन ला डांट नइ पड़तिस, आय? तुमन ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे, रोगही रोगहा हो। बस ए गंगा नइ देखाना चाहिए, हाँ। माँ, मुझे अपने आंचल में छुपा ले अउ गले से लगा ले, यार मेरा कोई नहीं। माँ, तू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। बोला, देखा नहीं भाई रे, हाँ। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ, हाँ, का हो गे? माफी दे दे माँ, एक बार तो माफी कर देते माँ। तोला माफी? हाँ, तोला माफी दिया, तोला। हाँ? वो छाय हो जाती ते नक्की। कतक मया पलपला धार अउ जावा ना। मैं तुमन ला पूछा रे रोगही रोगहा हो। का पूछथस माँ? ए घर में ना मुर्दा नइ परे हे तेमे तुमन ह रोवत हवा। आय? मोर बात ला सुन एक ठन। तुमन ए घर में रिहा ना, तुहर मरे दाई के मांस ल खाहू तेरे। ए घर में सकल मत देखाहू, मैं बता देंव। अउ अगर सकल देखाहू ना तुमन ला, त कहाँ जाबो माँ? हरे रोगहा हो। त जाबो, जाबो, कहाँ जाबो माँ? तुहर बर दुनिया हे, दुनिया में भीख हम रोगही रोगहा हो। तुम्हार, वो रात रात कर रुकता। तुमन ए घर में सकल मत देखाहू। जा, तुम जाबो। जा। एती आ, एती, एती। ये कपड़ा वाला निकाल। तहूँ निकाल, तोरे कपड़ा निकाले कहिथस बहिनी। अरे अलवा चलवा पहिने हंव। तहूँ निकाल कहिथस बहिनी। मोर आय ले, मोर आय ले पहिनाय हंव तोला रोगहा। हाँ? ए कपड़ा निकाल। बहुत निकाल। माँ, ये कपड़ा काबर लिपवालत हस माँ? हाँ, एला मैं हा खरीदे हंव, आय? ते नहीं खरीदबे त कोन खरीद के मोला पहिनाही माँ? हाँ, हाँ, तोला पहिनाहूँ। या ठंड के दिन में माँ, आज कपड़ा निकाले कहत हस माँ। हाँ, हाँ, मोर खरीदे कपड़ा ए। ठीक हे माँ, वो तोर खरीदे कपड़ा तो मोरेच बर तो खरीदे रेहेस माँ। एला धर, अउ ए धर, भाई बहिनी चल जाओ। सुशीला, हम जाबो, जाबो, कहाँ जाबो बहिनी? सुशीला, कोई गाड़ी मोटर चलत होही सुशीला, जाके झपा के मर जतन बहिनी। सुशीला। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दुई ठन हमरो चरण, कोन ला छोड़न, कोन ला धरन। कोन ला छोड़न, कोन ला धरन। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दुई ठन हमरो चरण। कोन ला छोड़न, कोन ला धरन। कोन ला छोड़न, कोन ला धरन। मोला जब से भूख लागत सुशीला। हाँ बहिनी। सुशीला, कोई दुकान खुले होही बहिनी, कम से कम अउ नहीं ते एक ठिन बिस्कुट ला ला देते बहिनी। हाँ सुशीला। तैं उड़ियाबे रे मोर चंदा, तैं उड़ियाबे रे मोर चंदा, मोरी आँखी के तारा बन के, मोरी आँखी के तारा बन के। तैं आबे रे मोर चंदा, तैं आबे रे मोर चंदा, मोरी आँखी के तारा बन के, मोरी आँखी के तारा बन के। आँखी के तारा बन के। दाई, यहाँ कइसन भुड़ुंग भाड़ंग दिखथे वो, घर कुरिया को हा दे। यहाँ दे अलमारी के घलो तारा खुले हे। हाँ, यहाँ का चरित्तर हे वो? आ, चोर आगे तइसे लगथे वो। कोन जनी दाई, यहाँ दे एकदम टीड़ी बीड़ी हावे। रात में देखत हंव। ओ रोगही रोगहा मन फेर आगे का ओ? दाई? आय? आता, आता, आता। काय? रोगहा ढीठ हा, वहा दे बइठे हे, अउ सब्बो पइसा ल निकाल के धरे हे। ईच मन होही वो खोज बुतवा हे ते, तभी तो घर कुरिया ईच मन ह खोज बुतवा हे। आय, यहाँ दे कपाट म पाला टोट डाले हे दाई। आय, ले भला बता। यहाँ देख तो दाई, सब्बो निकाले हो। हाँ बेटी, ईच मन हरे वो, एकर नाश होय ते मन हा। रोगहा ढीठ मन हा, डरत नहीं हे। का होगे वो? का होगे जी? तुमन ला खेदे नहीं त काबर आगे रोगहा? हमन ला ते चोरी के इंजाम लगात हस। अरे, ई दाई महतारी जगह ले दू चार पइसा मांग के। कते दिस, कते रोगही रोगहा मन। देवा ना मोला, कतक देवइया ते हे, ओ रोगहा सूरदास हे, तेला देवत हे। हमन ला देवा ना, महू ला, महू मांगे बर आए हंव, चल। चंचल आ बेटी आ, एती आ। एक झन नहीं निकलिस मोर बर पइसा। मैं तोला पूछथंव वो चंचल, ये रोगहा मन के बहाना ला नहीं जानस का? आय, अइसे कहिबो त अइसे होही, अइसे कहिके। तोला शरम आथे रे रोगहा, आय? तोला खेदे रहे हंव, त ते अउ आगे। माँ, हमन तो खुदे जात रहेन माँ। इही दाई महतारी जगह ले दू चार पइसा मांग के हमन पेट ल भर लेबो कहिके भीख मांगेन माँ। मैं तोला पूछंव, अब मांग तो रोगहा भीख, अब मांग तो रोगहा, मांग ना अब। Hello, hello. Sushila, कहत हंव न बहिनी। सुशीला, अरे दू चार पइसा दाई महतारी जगह ले मांगे रहेन सुशीला, ओला डाइन मन ले गे सुशीला। सुशीला, अब कोई रहे के जगह नइ हे बहिनी, सीधा रोड में ले गाड़ी मोटर चलत हे, जाके झपा जथन बहिनी। चल गा भैया भौजी, काय करत हे? बहुत दिन होगे गे नइ हंव मैं हा। ए चंचल, जाके देखना चाहिए, का हालचाल हे। काबर जब ले भौजी ल बना के लाने हे, तब ले भैया मन घर गे नइ हंव, का हालचाल हे देखना चाहिए। या सुशीला, का होगे बेटी? का रोवत हव? का सूरदास? का होगे जी? का रोवत हव? काका, हाँ। हमन ला घर ले निकाल दिस। का ऐसे गलती करे तुम घर ले निकाल दिस जी? हमन तो कोई गलती नहीं करेन काका। कोई गलती नहीं करे, तेकर बाद काबर घर ले निकालत हे तुमन ला? का पता काका। ऐसे का? काका। हाँ। अरे मोर तो आँखी नहीं दिखे। हाँ, हाँ, सही बात। पहड़ुल दोकला। अरे, तोला किथे जी? लकड़ी चीर कहात काका। तोला कहात हे? हाँ काका। अरे बाप रे। अगर मोर आँखी दिखतिस काका, हाँ। मैं एक एक ठिन काम ल करतेंव काका। अरे तोला का काम करे के जरूरत हे यार? तोर घर में तो सब चीज सरी भंडार भरे हे, तेमे तोला तकलीफ देवत गा। काका। हाँ। ये डांड़ गाड़ी मोटर चलत होही। हाँ। उही म दूनों भाई बहिनी जा। अरे। बाबू की जात रहेन काका। अरे अभी तोर काका जिंदा हे, तोर बाबू के जी कहाँ हे? वो तो जंगल गे काका। जंगल गे हे? हाँ काका। तेकर नाजायज फायदा उठात हे मन हा। हाँ काका। बेटा, तोर अभी काका जिंदा हे, तोर काका के रहत ले अभी कोई टेंशन मत पाल। चल मोर साथ, ओकर मन के काम ला मैं बनात हूँ, ठीक हे? हाँ, तुमन इही ती रहो बेटा, मैं एक कन आवत हूँ, ठीक हे? हाँ, चलो बैठो, तुमन बैठ जाओ इही ती, बैठ बेटी बैठ। ए भौजी, ए भौजी। आई काय छोकरा? का हाल चाल? बहुत दिन होगे दिखत नहीं सब रहे। बने बने, सब बने बने। अउ काय? अउ का हाल चाल पूछथस? अच्छा। काय हो? किलो दूध। हाँ। 1 किलो शक्कर। अच्छा। 1 किलो चाय पत्ती। हाँ। अब वो भदहा त आ गे चाय पिए बर। हाँ। ओला उही में डबका देते जइसे। रोज दिन ताय। हाँ। बैठ बाबू, बैठ कुर्सी में। हाँ, हाँ। हाँ, बने चाय बनावत हँव। हाँ, चाय बनाओ तुमन ह, मैं तुहर मन बर लस्सी लाने हँव। बनाबे त नहीं पी। हाँ। मैं बनावत हँव रा। अच्छा, ये बता भौजी, सूरदास अउ सुशीला कहाँ हे? आई? उही डहर घूमे ल गे हे बे, उही डहर घूमे ल गे हे? हाँ। अइसे का? त मुही ल पता करे लगही। नीचा जू छुट्टा का काय गऊ? नीचा जू छुट्टा। जब ले हमर दाई आहे तब ले ओला दे। ए चंचल, एती आ तो। काय का, काय का? कहाँ हे सुशीला अउ सूरदास ह नइ दिखत हे? वो मन तो वहाँ हे जाथन, काय ममा घर घूमे ल जाथन कहत हे। अइसे का? त तोला नइ लगिस हे? त हमला का? ममा घर जाथे। मुर्दा रेंगा त भैंसा कइसे हो? ममा घर जाथे। मार पीट के निकाले जी। हाँ, मारा था, तोर हाथ ह टूटत हवे, सीधा नहीं तो, हाँ? हाँ, हाँ। ए, बोला चुप करके, बोला चुप करके, बोला चुप के, हाँ? तो चीज, हाँ? मारा था लइका ला, तोर हाथ ह टूटत हवे, हाँ? सीधा नहीं तो, हाँ? तोर छाती टोरा, हाँ? काय मारे हे रे? काय मारे हे? हाँ? मैं तोला पूछा, तोर हाथ ह टूटत हवे, तोर मुड़ में टंगिया परत हवे, हाँ? तोर मुड़ में टंगिया परत हवे। आवत हे चाय पिए। हाँ, हाँ, देखो। जुठलू, चाय को चाय पिए ला था, जुठलू नहीं तो। घर में पिए नहीं मिले, घर में पिए नहीं मिले। जी छुट्टा बराबर आथा, हाँ, आ, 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 पीबे, खाबे। काला? लइका ल मारत हवे। जा नीचे बे। नास होती तेन। अच्छा, चल भैंसा, जा। हाँ, फोकट के खावत हस, मोटावत हस। तोला लेगे, तोला लेगे। हाँ, हाँ, तोला लेगे। अमर खा का है ना? मारथे भदहा भैंसा। आज के अपन अपन घर ला संभालती त जानते। हाँ। तोर मुर्दा रेंगे भैंसा। आ टूरी, रंग रंग के किथस भाई बाप खाई। वो बिलवा नहीं कहो। ले बता, फटाफट मारा तो। हेलो। याद आ देख। कैसे? कैसे लागा तोला? काय लागी? काय कैसे लागा तोला के? हमरा कुछ नहीं लगा। मोर लइका ला। तो सत्यानाश हो। गड़िया, गड़िया ए, लइका हाथ झन लगा। काला। हाँ, ते हाथ झन लगा। अरे भौजी के नता हो गे ते करे। अरे भौजी के नता हो गे। तो खौड़ी लो डाल देते हो। काला। काला। तोला शरम लागथे? तोला शरम लागथे? तोला शरम लागथे? ओकर मुर्दा रेंगा। तोर नास होई नहीं तो। आन दे भैया ला। तोर खड़री नहीं हो तो आरू तक लेबे। ये देवर हो के चक्कर तोर रहा पटे में। अरे भौजी हो के चक्कर तोर खड़री लो डार देते मैं। हाँ। बताई दोनों था सुता देता मार। ये सत्यानाश हो। चर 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 करत हस। कैसे? हाँ भाई साहब। कभू चाय नहीं पिए रहे, मार, मार, मार। बिहान चाय पिए ला था। अरे, कहाँ खेखड़ी? हाँ। मार, कहीं नहीं, खपरा मुँह रहे। यहाँ है, वहाँ है कि वहाँ है करे हस। या। चंचल, काकर कत्ता कर, काकर था तो आना, एतिया। हाँ, आना, आना। हो, लेके ना हुई रहा। हाँ। एतिया आना। अरे, 2 मिनट। ये कारी डोगमी बने हे, कारी डोगमी। हाँ, काय तोला 10। अरे, पिटपिटी, पिटपिटी। तोला, तोला 10 बोला। हाँ, हाँ। बोल, भगवान सकेल के काबर नहीं लगत रे? पैसा भादा, हाँ? वो दिन हमला नहीं सकेला। आप कैसे लागत हे? नजर नामा। आप कैसे लागत हे, महतारी बेटी ला तुमन ला? हाँ, नहीं सकेला। काय लागी, भैया ला दान दे। काय लागी? भैया ला तोर टंगिया में तीन गोदनी करवा दे। हमला नहीं सीधा। एती आना टूरी, आगू माग बोल। का बात? आगू माग बोल। हाँ? आगू माग बोल के। एदे बोला था। का करबे? का गलती करे? हाँ, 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 का तो घूत की तो पर जी सटासट। हाँ। तुम्हार सत्यानाश होय। काला? अरे मोर घर के भारा बांधा दे हूँ, मोर घर हे। हाँ, हाँ। त काकर घर हे? कमा के लाने रहेस? कहाँ के रहेस निसैनी बरोबर? अरे, अरे मैं बने बने चत दोई कहाँ रे? तोरे जैसे अत्याचारी करी नहीं यार। यहाँ लक्ष्मी बना के लाने हे, कारी नागिन बने हे, कारी नागिन। अगले तक टूरी पिटपिटी। हाँ, फिटफिटी है, फिटफिटी। तोला चाबो हमन। काहे नहीं रहे टूरी, सारंगी बरोबर रहे। हाँ, मोटा हाँ, चिकन, चिकन। तोरे बरोबर भैंसा, रोज दिन ओला, रोज दिन। रोज दिन आके चाय पीथस। हाँ? दीही अतका कन खाए बर की कथस? हाँ? आन तो दे भैया ला, तुमन ला दोनों कोई ला ना इहाँ से, घर से बिदागरी नहीं करहूँ, जी लेबे। का करही, जा। का करही, मैं मोर सत्यानाश। भाग उड़ के नहीं आए, हाँ। बात घाक ना ले तब आए हैं। बोला, मैं जानत रहतेंव ना, तुझे आधा बीच में तरिया मरिया म ढकेल देतेंव मैं। अइसे नहीं करही। जानत रहितेन, तोर आदत खराब हे कहिके, हम तोर जब्बा ले ले। अरे, तोर आदत खराब हे। तोर आदत खराब हे। चार झन छांटे हे, जानत रहतेंव। लुहावत हस, का भला बिगाड़त हस। अबे चार झन छांटे हे ते, हाँ। ते जानत हस, चार झन छांटे तेला। ये बातें मत कर, तोर खांड़ी ल ओदार के मार डरहूँ तोला। मोर लइका ल मारने वाला कोन होथा तुमन रे? मोर लइका ल मारने वाला कोन होथा तुमन? हमन हरन। काला ते हा? कमा कमा कोसे मोर लइका ला। कतक मारइया सा देखथंव तो। चंचल। एका मुर्दा रे। ए, बीच में भैया। मोर टोटा घलो बैठ गे वो। आ तो तोर 300 रुपया रोजी दूहूँ मैं। का? 300 रुपया दूहूँ मैं रोजी। अब एक ठिन काम करबे। का काम करबे? हमर घर पिटपिटी आहे। एला पूजवन देबे। हमर घर पिटपिटी आहे। हाँ, एला पूजवन देबे। वो हा फोय फोय करत हे। हाँ। ओला बस ते हा मार दे सोटिया सोटिया के। हैं? हाँ, लौठी पाते, लौठी मार जेमे पाते। हाँ। खांगे झने। हाँ, वो सुधार भर हे। हाँ। हाँ। तोर खांगे झन रहा, सात पुरखा म पानी रितो। 300 रुपया रोजी। हाँ? कलाई इतरात हन, कलाई इतरात हन। ऐसे। ए! एक झन ऐसे चाय, एक झन जी छुट्टा इस, यहाँ तो आगे एक झन। हाँ। ये तो जूठा हे, हाँ? ये तो जूठा हे का लुठवा? अउ जूठा हे, ये जूठा। बढ़िया रस नहीं, वो 300 देत में चार। केप केप करत रहिथे, हाँ, ये कर भात, ये वो 300 दे। हम 400 देबो, चल तो मार ओला। ओला, ओला, ओला। ओ भात हाला। चंचल? काय वा? आ बेटिया। आ इकर मन सन काय लागथे वो? आ? ये मन हा चढ़े बढ़े बेटी। आ? अभी जाबो नहीं थाना में। सबको झन कर आ जाओ। हाँ। थाना में जाबो, अभी, अभी जात रहिबे, हाँ। अभी जात रहिबे, अभी जात। ले तो, ले तो, ले तो, हाँ, ले तो। चल ना, तोरा करके पालो नहीं पड़े यार। हाँ, तोरा करके पालो नहीं पड़े। हेलो, आन दे ले, ले भैया ला, ओकर बाद बतात हँव तुमन ला। ए सूरदास, ए सुशीला, चल बेटी, मोर घर में रहू सब, ठीक है? जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। पर के दिया ला बुताबे, तोर घर दिया कइसे जलही? पर के दिया ला नंगाबे, तोर घर दिया कइसे बरही? तोर घर दिया कइसे बरही? जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, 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 कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ए सुशीला, तोर कका के रहत ले बेटी, चिंता मत कर, समझे सूरदास? तुमन ह ना मोर घर में रहू, अउ मोरे घर रह के जब तक के तुहर बाबूजी नहीं आही ना, मोरे घर तुमन ला रहना है, मोरे घर तुमन मन के लालन पालन होही, ठीक है? वो घर में मत जाहू बेटा, वो घर में कारी नागिन, वो टूरी पिटपिटी आए ना, ते तुमन ला जहर दे के मार डरही बेटा। चल मोर घर में रहू, ठीक है? चल। Hello, hello. सुबह पहली, सुबह पहली, सुबह पहली गाड़ी से घर तो घर जाओगे, तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? या। देख तो, देखथंव मैं, अइसे समय आ गे हवे। मोर माँ बाप तो मोला बचपन के शादी कर दे हे, लेकिन आज मोला अइसे समय में मझधार में मैं आके फंस गे हंव, जे मैं बता नहीं सकंव। अपन मुसीबत ला मैं कइसे झेलत हवंव। आज तो मैं रायपुर शहर में रहत रहेंव, तो मोर संगी साथी के साथ में रहत रहेंव, तो कहीं मोला खाना पीना के हैंडल करत बनत जात रहिस हवे। लेकिन आज नौकरी मोर गरियाबंद ट्रांसफर हो गे, तो जंगल तरफ मोला तकलीफ हो गे हे कि ना मोर तो जान, ना मोर पहचान, ना कोई संगी, ना साथी। अउ अनजाने जगह में मोर सर्विस हवे, तो मैं ह खाना वाना बनाए बर भी कइसे करहूँ? तो अइसे सोचथंव कि अपन पत्नी ला लेवा के लाने ला ही ठीक हे, काबर समय भी हो गे, अउ आज समय गुजर भी गे। तो चलो, ससुराल ही चल के जाना चाहिए कि अपन पत्नी ला बना के साथ में सामने में लाए अउ खाना पीना की व्यवस्था ही हो जाए। चलो तो ससुराल ही चलना चाहिए। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया। हेलो। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, तो साथ कोई भूला याद आया, तो साथ कोई भूला याद आया। हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, हुई आ सनम और ये दिल मुस्कुराया, तो साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया। बनाया किसी, रेत पर घर किसी ने बनाया। तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया। हुई आस नम और ये दिल मुस्कुराया, हुई आस नम और ये दिल मुस्कुराया। तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया, ओ साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया। इच घर हरे। काबर? बहुत दिन बाद आवत हव। आजकल तो अइसे समय आ गे हे कि 8 दिन, 15 दिन में भी आबे ना तो घर समझ में नइ आय हरे। काबर अइसे अइसे योजना भी निकले, शासन अइसे अइसे निकाले हवे, जेमे गली, घर, नक्शा, सारी चीज चेंज हो जाथे। लेकिन मोला पक्का याद हवे कि ये गली मैं कभी नइ भूलंव मैं। बहुत दिन के बाद भी आत हंव, लेकिन ये गली यही हरे। तो चल, पूछना चाही, घर में तो जाना चाहिए। यही हरे मुनगा झाड़, परफेक्ट। ये कहूँ नइ हव का? ये सगा पारा कोई नइ हव का हो? आई, मैं पूछंव वो, राउत हा बिहनिया ला के दूह के चल दे हवे, हाँ? त बछरू हवे तेला दुहे ला आथंव वो हवा, हाँ? वाह, घर ले बाहिर निकले नइ हव, पता नहीं का का आवाज आत, मोर समझ में नइ आत भाई। अरे कम से कम बाहिर में गेट ला खोल के देख अंदर, है ना, बाहर कोन हे तेला। हेलो। कोन हे? अरे मैं हरंव भाई। मैं हरंव? आई, तोला तो 8 दिन हो गे। महतारी बेटी के चप्पल ला दे हन बाबा, आय, अभी नइ तूने दे लावत हव का? बता, अब मैं हरंव कहत हंव त मोला मेहर समझत हवे। अरे भाई, कम से कम गेट ला खोल तो ले, कम से कम कोन आय हे, कहाँ का आदमी हे, कइसने आदमी, एला तो पहिली समझ। ये कइसे मुंह जोरी करत हवे वो, हाँ? ये कोन आदमी हरे किता? ये कोन आदमी हे, हैं? कतक चिल्लावत हवे? आई, रेंगइया होबे, रद्दा रेंगइया, त पानी ल मांग ले, पी ले, अउ रेंग तो रद्दा में। इही चलत महूं सोचत हंव, काबर कि जब मोर शादी होइस हवे ना, तो ए घर में सुशीला अउ नरेश के सिवा कोई नइ रहिस हवे। एक हमर ससुर, तीन परिवार। यहाँ लेडीज एको झन नइ रहिस हे, लेकिन ये जो अइसे लेडीज हवे यहाँ, तो पता नहीं है। चंचल, ये चंचल, का टूरी, मैं तोला पूछंव, अब बड़ हांक पारिस हे, मैं मेहर होही कहत रहेंव, राउत हा दूध चल दे दई, काला दुहे ला आथव कहत रहेंव, अउ जाके कपाट ला खोल के देखथंव, ते वो कोन आदमी दाई चोरहा ढोरहा कस लागथे, हाँ? अउ दुवारी में खड़े वो। देखात मोला देखन दे। दाई, एकर बैग में कहीं वहाँ लोग लइका धरे बा, हुड़बुड़, हुड़बुड़ कर। नहीं, मैं तुम्हला चोराय बर आबे लेगे हूँ, ये बैग में हमार दे हूँ। आजकल चोर उतरे किथे दाई। हाँ, हमर घर कोन आही वो? यहाँ चोरहा वाला वही तइसे लागत हे। अई हमन तो चोरहा भीखमंगा सबो हरन वो। काबर? हमर मन के पेशा ही वइसने हवे। वहाँ जुलुम में नहीं, अइसने बैग वाले ला अब्बड़ मारिस किथे वो। हाँ। हाँ। ज्यादा ही का करबे तेल कर वो। पहली बात तो ये समझ में नहीं आवत हवे कि माई लोगिन मन अतना फुल पावर से घर में बात करत हवे, अउ कहूँ मान ले जाए काम बुता, बर्तन भाड़ा, घर के कुछु कहीं काम करे बर कहीं ला भी होही या रखे भी होही, त अतेक बड़े पावर नहीं बतातिस। लेकिन ये मन कोन हिसाब से घर में हवे, कोन हे, कइसे हवे, जेमे बाहिरे से मोर से मुलाकात ना करे बिगन दुनिया भर के बहुत सारा बड़बड़ावत हे भाई मन। ये सुनत हस? हाँ, काय? मैं हा सगा हरंव भाई। सगा ए? हाँ, मैं सगा हरंव। हमन हा तो चिन्हे नइ अन, कहाँ के सगा आय ते? आय? हम तो नइ जानन। काबर जानबे, काबर महूं तुमन ला नइ जान पात हंव। हाँ। अनजान मोला पहिली बार तहूं मन देखत हव। हाँ, हाँ, हाँ। आई, अउ महूं तुमन ला पहिली बार देखत हंव भाई। हाँ। तो कहाँ पहचान पाहूं, है नी? तो हमन का पहचानबो गा? हाँ? अरे भाई, उही चलत बतावत हंव, मैं हा सगा हरंव, ए घर में, ए घर के दमांद हरंव मैं भाई। हेलो। टूरी, हाँ? यहाँ ये घर के दमांद आय किथे वो, एला शरम नइ लागत होही वो? आय, घर कुरिया ल देखत हे, चीज बस ला, तीन मंजिला घर ला, तेकर आँखी फूटत होही दाई माल से वो। आय, हमर बर बिहाव नइ होय, दमांद आय किथे वो। कस गा? हाँ। त ये घर के दमांद आय किथस? हाँ, हाँ। तोला शरम लागथे त नइ लागे? मोर बेटी त अभी कुंवारी हवे। अरे त तोर बेटी कुंवारी हवे, वो ठीक हवे, मैं समझत हंव कुंवारी हे या शादीशुदा हे या अउ ये घर के कहे, ये घर के हम मलकइन अन। त ये घर के सियान ह रिहिस ते कहाँ हे, तिही भला मोला बता बस। सियान ह? हाँ, सियान। सियान ह गे हवे कहूँ, हम ये घर के हमू सियान अन। अरे भाई, त जो मोला सियान जानथे, तउन सियान से मतलब हे मोला। हमर से मतलब रे। ए, थोड़ा से सभ्यता से दूर में बात कर भाई। काय सभ्यता से बात कर? काय कहाँ से बोला? काय कहाँ अरे त काखरो ऊपर चघ जबे। तोला शरम लागथे? कहूँ डहर के पहुना हे त थोड़ा देख सोच समझ के बहुत गोठियाय लग। ये टूरी, ये चोरहा ढोरहा होही वो, हाँ। ये चोरहा ढोरहा होही। ढीठ बराबर डरत नइ हस, वो कहिथे, हाँ। अइसे खड़ा हो गे हे, जइसे दू ठक दुवारी में नांगिन ला खड़ा कर देथे ना। हाँ, तोला डसबो हमन, तोला डसबो, डसबो तोला। येला ना नागमणि के नखवारी करे बर रखे, तइसे लगथे, मैं देखथंव ये घर में देख। एकर मन से का बात करंव, नागिन मन से मैं, है? अरे भाई, अतके बता मोला, ये घर के सियान हावे कहाँ, तिही भला बता बस। नहीं, ये का करना हे? हाँ? ते बाजू में हट के थोकन बात करबे भाई। कोनो मेर लेके मार, मोर संग थोकन चढ़े बढ़े वाला बात मत करबे। हाँ। मोला अतके बता, ये घर के तुमन का आव, कइसे आव, एला मोला जानकारी नहीं, लेकिन ये घर के सियान कहाँ हे, ये भला बता बस। हमन ये घर के मलकइन अन। महूं ये घर के दमांद कहत, तुमन ला नहीं लागत हे एको कनी। हाँ, हाँ, हमला तो जानकारी नहीं हे, हम का, हाँ? अब मैं एकर मन से का बात करंव बता, ना ही तो मोला पैर रखे के जगह नहीं मिलत हवे। अब एला कहूं मैं गर्दा ला काट के देखा दूं, मैं कृष्णा भगवान घलोक नहीं बन सकंव कहिके, तभो एमन नहीं विश्वास करे। काबर एमन नागिन हरे, ये खुद डसे, एकर डसे पानी नहीं मांगे भैया। तोर घेंच ला काट के मढ़ा दे गली में, तोर पुछइया सुंघइया। अब एमन कइसे नहीं, ये कोने में का, ये तो कुछ बताबे नहीं करे अपन आप ला, जबकि मैं जब मोर शादी होइस हवे, त ये दोनों झन नहीं रहिस भाई। मोर ससुर रहिस हे, नरेश रहिस हवे, अउ सुशीला रहिस, बस तीन झन रहिस हे। त मैं ये घर के मलकइन अंव कहत हंव, तो समझ नहीं आवत। सुन ना भाई, कइसना मलकइन तहीं बताबे? कइसे मलकइन? हम ए घर वाला ना, हमला लाने हावे, ए घर के मलकइन अंव। अच्छा, अब समझ में आइस। इहाँ हंडा बाहर जावत रहिस होही ना, ते सांकड़ में बांध के ही मन धरे इहाँ। ओतका बेर ले हाँ, तोला अब समझ में आइस। अब एकर मन से कुछ बात करना मोला ठीक नहीं है। अरे कम से कम पानी वानी तो दे दो, एक आध गिलास हो। पानी? हाँ, अब एक आध गिलास दे दो भाई। कुछु लागथे पानी? काबर? हमन भर के रखे तोर बर ना। एक जान घर में संपत्ति नहीं, तोर बर भर के रखेन का? हाँ? तोर लागत हन का? झूठलू नहीं तो, हाँ? जइसे तइसे चले जा। देख, काकरो पर चघे प्रयास मत कर भाई। चघे परत हे? अतेक चढ़े बढ़े घलो का? तोला शरम लागथे? तोला लागथे? तोला लागथे? तोला का शरम लागथे? हाँ? तोला शरम लागथे? मुंह जोरी कथे ते रोगहा। हाँ, अब ज्यादा बात नहीं कर सकूं। नहीं तो मैं दोनों झन ना हकीकत में मोला पूरा अपन बीच में ना अइसे करिया करही, जब मोर समझ नहीं आई। ओकर से ना मोला भी यहाँ से निकल जाना ठीक हवे। मैं अपन काका ससुर के यहाँ भर जाहूँ, वही ठीक रही। चल बस वैसे जाना चाहिए। एकर मन से मुंह लागना ठीक नहीं है, काबर एमन बहुत भयंकर बड़े नागमणि के रखवारी एमन है। हेलो। किसी रेत पर घर किसी ने बनाया, किसी रेत पर घर किसी ने बनाया, तो साथ कोई भूला याद आया, तो साथ कोई भूला याद आया। हुई आस सनम और ये दिल। के कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया। ये घर हरे, चल आवाज दे के देखंव, कका तो घर में होही, ये तो तय हे। ये कका। या, कोन हे, रामा? ए, कका। पाँव परथंव कका। खुशी रह बेटा, खुशी रह। कति ले आत हस गा? अरे बस घरे डहर ले आहूं कका। अइसे? हाँ। का हाल चाल हे? बढ़िया, बढ़िया एकदम सब? सब बढ़िया हे, सब मजा में हंव। अरे थोड़ा सी तकलीफ आ गे, तेकर सेती मोला आय ल पड़ गे। का तकलीफ आ गे भाई? अरे वो का हे कि मोर रायपुर में रहिस हे ड्यूटी ह। हाँ, हाँ। अब रायपुर से का हे गरियाबंद हो गे। अच्छा। तो यहाँ तो दू चार झन क्वार्टर में रहत रहेन तो खाना पीना के संग कोई टेंशन नहीं रहिस हवे। हाँ, हाँ। एक दूसरे एती ओती कर कुरा के अपन रेजा रखे के खाना वाना बना दे, है ना? अच्छा, अच्छा। अब वहाँ से गरियाबंद हो गे तो अनजान जगह मोला जाना हो गे। हाँ, हाँ। तो वहाँ तो कोई मोर ना जान, ना कोई पहचान, ना कोई संगी साथी, कुछू नहीं हे नी। सही बात, सही बात। तो मैं ये सोचेंव काका कि मोला सुशीला ले लेवा के ला लेना ठीक हवे, अइसे करके। हाँ, हाँ। तो वो घर में गेंव मैं, पुराना घर में। हाँ। तो वहाँ तो जाते साथ नागमनी के रखवारी नागिन ला रख दे, तइसे लगथे नाग नागिन वा दू ठन फोस फोस करथे भाई। अरे, काय बताबे जी? वो तो बहुत खतरनाक नागिन। हमन हा ओला सोचे रहेन, लक्ष्मी हमर घर में लक्ष्मी बन के रही कहिके, लेकिन का जानत हन बेटा, वो मन कारी नागिन बन जही। जल्दी जल्दी में तहूँ ल बता नहीं पाएन। सूरदास अउ सुशीला अइसे जिद कर दिस कि हमर मन बर मौसी माँ लान कहिके। हमू मन हा खोजेन, अउ खोजेन त का जानत हन कि हमन ये घर में लक्ष्मी लानत हन कहिके समझे रहेन, लेकिन का जानत हन ये कारी नागिन बन जही कहिके। आज बेटा वो घर ले सुशीला अउ सूरदास ला मारपीट के निकाल दे हे। आज किस्मत से उही दिन मैं आत रहेंव, वो लइका मन भीख मांगत मांगत जात रहिस, रस्ता में पहुंचा लेंव, कोनो जगह मरबो नहीं, कहीं करबो अइसे कहिके किस्मत से पहुंचा लेंव मैं वो लइका मन ला। अच्छा। तो वो अपन घर में लान के रखे बेटा, वो घर में बने करेस, उहाँ निकल गेस, नहीं तोरो धुर्रा छड़ा देतिस। अरे वो तो पूरा मारेच ला, सर में चघेच ला परेगा, बहुत खतरनाक औरत हे। अइसे ना? अइसना औरत मैं आज तक कभी दुनिया में देखे नहीं हंव ना, मोला देखे ल मिले भी मत अइसना। अरे। अउ प्लस एक ठक बात ये ह भी हवे हाँ। कि सियान हा हर चीज में कहीं न कहीं कुछू कहीं काम करते रहे तो कम से कम मोला पूछय वो हा। हाँ, हाँ। लेकिन ए दरी इतना मजबूरी मन सुशीला मन, अइसे कौन से मजबूरी आ गे मला, हाँ। जेमे तत्काल मला माँ के जरूरत पड़ गे, अउ माँ के जरूरत पड़े के बाद आज ये स्थिति आ गे ओकर। अरे का पता भाई, बार बार समझाए के बाद भी नहीं मानिस ओमन हा। अउ कि आज जब तक के हमर मन बर माँ नहीं लानहू, हाँ। तब तक के घर में मत आहू कहिके हमर दोनों भाई ल कसम देवा दिस। अरे कसम देवा दिस। हाँ, बहुत तो का करबे बेटा, मजबूरी में गेन, अउ ओकर बर माँ खोज के लाएन, ओकर साथ में एक झन वो टूरी पीटी आहे। वाह। ओकर अत्याचारी के तो कोई सीमा नहीं हे। वो तो बहुत सांस सांस करथे, हाँ। वो तो हवा में उड़े ल धरथे भाई। तो सुनत, हाँ। मोला जइसे भी अवस्थिति रही ना, मोला कल के डेट में यहाँ से निकलना हवे। हाँ, हाँ। तो मोला जइसे जतका भी जल्दी विदा करके भेज देते, ओतका अच्छा रहिस हवे। अइसे का? हाँ। देख बेटा, अभी तो तोर बाबूजी नहीं हे घर में, हाँ, हाँ। अउ सुशीला मोर घर में हे, हाँ। तो मैं कइसे भेजंव? लेकिन अब ते कहत हस जरूरी हे कहिके, त मोला भेजे चले लागही। ए सुशीला, ए सुशीला, दमांद बाबू आहे बेटी, जा पानी धर के आ जा अउ पाँव पर ले। सूरदास, दमांद बाबू आहे बेटा, जोहार भेंट कर ले। जोहार भाई। सुशीला, तहूँ जानत हस बेटी, तोर बचपन के शादी हो चुके हे, है ना? आज दमांद बाबू के ड्यूटी दूसरा जगह लग गे हे, खाना पकाए रांधे में तकलीफ होत कहत हे, त दमांद बाबू तोला लेगे ला आहूँ कहत बेटी। हाँ, मोला भेजेच ला पड़ही, लेकिन तोर बाबूजी नहीं हे, ओकर बाद भी तोर बाबूजी ला मैं समझा लूहूँ। जा बेटी, दमांद बाबू आए हे, आज हमर कोरा में रहेस, कल दमांद घर जाबे बेटी, हमर बर पहुना बनबे, ओकर घर जाबे त हमर मन के सर ल नीचा मत होन देबे बेटी, अइसे कोई काम मत करबे बेटी कि माँ बाप ला सुने लगे, ठीक हे ना? ए नोनी, आओ बेटी, सुशीला के विदा करना हे, खुशी रह बेटी। सुशीला के विदा करना हे बेटी, चल एकन एकर साथ दे। तैं पहुना बन गे, तैं पहुना बन गे, आज ले हमर बर बेटी। जाके तैं ससुरार म बेटी, पतिवरता कहलाबे वो, पतिवरता कहलाबे। जाके तैं ससुरार म बेटी, पतिवरता कहलाबे वो, पतिवरता कहलाबे। सास ससुर के सेवा बजाबे, बाप के लाज बचाबे वो, बाप के लाज बचाबे। सास ससुर के सेवा बजाबे, बाप के लाज बचाबे वो, बाप के लाज बचाबे। पति देव तोर देवता बरोबर। पति देव तोर देवता बरोबर, जम्मो सुख ला पाबे वो, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तैं पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। Hello, hello, hello. Hello. अतका दिन ले मोर कोरा में रहेस बेटी, अब मोर बर ते पहुना होगे बेटी। आज मोर अधिकार रहिस हे, अब दमांद के अधिकार होगे बेटी। जा दुलौरीन बेटी, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा बेटी, जा। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावस, तोला छोड़त हावस, मइके छोड़त हावस, तोला छोड़त हावस। मइके छोड़त हावस, कोरा छोड़त हावस। मइके छोड़त हावन, तोला छोड़त हावन। सुख से तैं जिनगी बिताबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, तेहा मइके के सुध झन लमाबे। रामा, मोर बेटी ला काम बूता करे ल कहींच नइ आय रामा, कोई भी प्रकार के गलती करही रामा, लइका समझ के माफ कर देबे बेटा। मोर बेटी ला तेहा जइसे भी बनही बेटा, अलवा जलवा चला लेबे रामा। सुनत हस कका, ते ते तो मोला अइसे अनमोल रत्न ला मोला देहस कका, जेमे बिखारना नहीं, ओला हमेशा मैं सजा के रखहूं कका। ते कहीं सोचत होबस कि देख तो आज मोर अपन बेटी ला मोर घर से विदा करके पराया के हाथ में देवत हंव। कका, अइसे जीवन में कभी मत सोचबे कका, काबर ते अपन बेटी ला देहस, तो मोर अपन जीवन साथी भी मोर संग में हवे। तो कभी ओकर ऊपर कका, जतका दुख गुजरे भी होही, ओकर कभी ओला एक रत्ती भी एहसास होवन नइ दंव कका। मैं उतना सुख संचे, इतना प्रेम से रखहूं कका, ताकि ओकर पैर में एक कांटा गड़न नइ दंव कका। बस काका, बस रामा, मैं इही चाहत हंव बेटा, मोर बेटी के भविष्य ह अलवा जलवा बने रहे। काबर ओकर बाबूजी घर में नइ हे, ओ रतिस बेटा त बने सिंगार करके भेजतिस। मोर घर में हे बेटी ह, त जइसे हे ओइसे भेजत हंव बेटा। देख कका, एकदम सही बात रखेस। मैं ना तोला बार बार कहत हंव कका कि ते मोर पीछे संकोच मत कर। जितना लाड प्यार से तोला अपन घर में ते सजा के रखे रहेस, वइसे उहू घर में सजा के रखहूं कका। कभी तोला कभी दो आंसू गिराए के मौका नइ दंव कका। ठीक हे रामा, ठीक हे, ले जाओ बेटा। हाँ ठीक कका, चल ठीक नरेश भाई। हेलो जीजा, संग छोड़ी पैसा देन गा, संग छोड़ी पैसा का। त हमला पैसा लागथे वो। नहीं लागे का, हमर गाँव के रीत हरे का। छोटे सारी मन ला जादा देथे का। नहीं छोड़न का। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लागे ना। ओ जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। कि जीजा तोरे मया अउ दुलार, कि मोला बड़ा नीक लागे ना। कि जीजा तोरे मया अउ दुलार, कि जीजा मोला नीक लागे ना। या। देन गा पैसा, कइसे नहीं देवत हस? सुनत हस रेखा, अउ आहूं ते दिन दुहूं त नहीं बने वो। ये टूरी ना इतना जो छुट्टी न हावे है बार, जब तक मैं 1 रुपये पैसा नहीं दूं ना, तब तक मोला जावन नहीं दे। मेला बर लाहूं, पक्का लाहूं। अउ मोर दू झन सारी हा, तुहर मन के ख्वाहिश ला कभी कमी नहीं करंव भाई। एला ते रख ले, हो गे ना, अतका म काम चल जही ना। हाँ। अड़ही तभे करेंसी नोट ल दे हर पगली। अरे ठीक। अँखियाँ मिलाना, परदेसियों से ना अँखियाँ मिलाना। चल गा, महूँ लकड़ी लाए बर संगवारी मन सन में जंगल चल दे रहूं, बहुत दिन होगे मोला, अउ महूँ ल घर के सुरता आथे। पता नहीं लइका मन ह का करत होही, उहू मन ह चिंता करत होही कि बाबू कतका दिन होगे गे जंगल, अउ कइसे नहीं आथे कहत होही। चलो चलना चाहिए घर तरफ, का हाल चाल हे देखना चाहिए। अउ मैं जंगल गेंव मोरी संगी, अउ मैं जंगल गेंव मोरी भैया, लकड़ी लाए बर जंगल। मैं जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। मैं जंगल गेंव भाई मोर, लकड़ी लाए बर जंगल गेंव। जंगल गेंव मोर संगी, जंगल गेंव मोर भैया। ये जंगल गेंव मोर भाई, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ओ, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर संगी। लकड़ी लाए बर जंगल गेंव। हो, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर। ओ, लकड़ी लाए बर जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। अउ जंगल गेंव मोर भैया, अउ जंगल गेंव मोर संगी, लकड़ी लाए बर जंगल। जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ये जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ये जंगल गेंव मोर भैया, लकड़ी लाए बर जंगल गेंव। ए दे घर में पहुंच गेंव मैं हा। या घर में देखथों त यहाँ ताला लगे हे, घर में कोनो नइ हे तइसे लागथे। अरे, एमन गे होही, कहाँ गे होही? ना सुशीला नइ दिखत, ना बेटा सूरदास भी नइ दिखत हे यहाँ घर में, ना ओकर माँ नइ दिखत हे, अउ टूरी हावे तहू नइ दिखत हे। ये चारों के चारों कहाँ गे हो? घर में ताला लगा के एमन ह। अच्छा, अच्छा, हो सकथे एमन ह, लइका मन ह कन्हो डाहन गे होही, तेहू मन कन्हो पारा पड़ोस में बइठे बर गे होही। आवाज देना चाहिए कम से कम। ये सुशीला के माँ, मोला तो सुशीला के पापा आगे तइसे लागथे वो, हाँ। ये सुशीला के माँ। चंचल। आई। टूरी, कसा? तोर काका कस आवाज लागिस या मोला क्या? हाँ। ले, केदे काका, केदे कोई बाबू के आवाज अभी तक नहीं परख पाए हे। दाई, हे बाबू। काका नो हे। बाबू। एक टूरी तो एक ठन बात ला बतावत हंव, आय? करो। आई, मोर बिहाता होतिस ना, वो तो पापा कहिते, बाबू कहिते, डैडी कहिते, अउ बना कहाँ तेला काका कहिते। हमला का जानत हन वो, हैं? जइसना कहिबे तइसना कहिबो, हमला का करना। वाह रे, वाह रे। ले, मैं बना के लाहूं त मैं ओकर कका हो गेंव। ले। जा वो, पानी दे, जा। जा दाई। वाह। पाँव परत हंव। खुशी रहो, खुशी रहो। कस वो, सबके सब कहाँ चल दे रहेव तुमन वो? कहाँ चल दे रहेव? अरे पड़ोसी घर वो बइठे ल गे रेहेन। आय, आबे न पड़ोसिन, आबे न पड़ोसिन किहिस ना, यार, गे रेहे हवन वो देखे, बइठे बर। हाँ, कस, मैं तोला पूछेंव। काला वो? आई आगू धाक नी पारत रहे हस। हाँ। आय, पेल के आ जा पाट ला। हाँ। आई ओधाय भर रहे त पेले नी सकते वो। कस वो, ओधाय कसे हवे त उहाँ तारा लगे सामने वो। आय? उहाँ सामने में तारा लगे वो। काला ओला पेल के जातेंव मैं हा? आई मोरो सुरता वो तात। कस? हाँ। कइसन धुर्रा धुर्रा हो गे? वाह। जंगल के कारोबार वो। आई, जंगल में कइसे आज सीसी रोड मिल जाही त मैं, कि पक्की रोड मिल जाही तोला? सुशीला के पापा। का बात हे? आई, त कामे आता? वाह, रेंगत तो आत हंव वो, गाड़ा बइला म गे रेंगत के। रेंगत आवत हे? कामे आहूं त वो। कस वो, हाँ। उही ला फोन कर दे रहिते। हाँ। आय, एक ठन रैझरी बस ला भेज दे रहिते। अरे रैझरी बस ही का रे कनवी, लग्जरी बस कथे। मोला नइ आय वो अड़हिता। कस वो? हाँ। अरे मैं चार झन संगवारी के साथ में गे हंव। हाँ। अब मैं तो यार लग्जरी बस भेज देते। हाँ। अब मैं अकेला तो मोर संगवारी मन का कतिस? देख तो दाऊ हा, हमर चार झन के संग में आइस हे, अउ अपन लग्जरी बस में चल दिस, अउ हमला छोड़ दिस अइसे कतिस। हाँ, वो कतिस, अरे भाई। कतिस, हाँ। कस? का हे? मैं ह ना, हाँ। एक ठन बात बर तोर बर नाराज हंव वो। का बात बर वो? हाँ, मोला नाराजेच लागत हे, हाँ। का लागत हे? कस? आयो। उही ला, ये दे, बता दे रहितेस, महूं जान डरतेंव। आय? काला बता रहितेंव वो? सुशीला के बिहाव होगे कहिके वो। सुशीला के बिहाव होगे कहिके? हाँ? अरे हाँ वो, बताय बर तो नइ बताय रहेंव मैं वो। ये दे बाबा, तेहा गे हस जंगल। हाँ। अउ दमांद आगे वो। हाँ। दमांद आगे, मैं तरर मरर होगे, तरर मरर होगे, तुंहर मुड़ में टंगे परत। त तोला का तरर मरर होगे तेमे वो? दमांद तो बड़े आ रिहिस होही। आई, एकर पापा बताइस नहीं ये दाई। आई दमांद आहे कहिके, हाँ? मैं हड़बड़ा गे रहेंव वो। मैं तोला ये पूछत हंव, अरे वो तो दमांद हे, बताइस होही। मैं फलानी हे घर में अइसे कहिके। हाँ। तोर दमांद होइस कहिके, त मैं का हड़बड़ा के बात हे भाई? है नहीं भाई? कस वो? अब घर के सियान ह नहीं हे, त हड़बड़ाय के बात के नहीं हे। अरे मैं नहीं हंव तो नहीं हंव सियान, कम से कम तहूं घर के सियान हस का वो? अउ तोला सियान सोच के मैं जंगल गे रहेंव का? तभो नहीं, मोर मन में सोच के वो हाँ। काम ला करे। अइसे? हाँ। अब वो मैं तोला ये पूछत हंव। हाँ। तिहीच भर गोठियात हस, ना नोनी सुशीला दिखत घर में, ना बेटा सूरदास नइ दिखत हे, त ये मन कहाँ हे घर में वो? दाई, वो मन के बात ला झन पूछो। जब मैं ये घर में आगे तब ओकर तोला का फिकर हे वो? वो देखो, मैं मोला बचपन से, चाहे मैं बाप के समान कहे, चाहे मोर महतारी के समान कहे, अरे छोटे से बड़े करे हंव, कतका मोला दुख दर्द सहे हंव ओकर मन के छोटे से बड़े करे बर, है? बाप के ममता ह नइ मानत रहिसे, एकर सेती मैं तोला पूछत हंव। हाँ वो। लइका मन कहाँ हे अइसे कहिके? तब वो दे दमांद ह आइस नहीं, हाँ। तब मोला रांधे खाय बर तकलीफ होथे, हाँ। अउ काम में जाय बर अइसे कहिके किहिस वो, अउ बिदा कर देबे किहिस हाबे। हाँ। आय? का पेटी, का पेटी? पेटी। आई? कौआ। अरे मैं पेटी कथंव त मतलब पइसा कौड़ी तको जोरी सोई पेटी में का कहत हंव? अउ 10 किलो उरिद दार मंगा। अच्छा, 10 किलो उरिद दार? हाँ, अउ 5 किलो गहूं आटा। 5 किलो गहूं आटा? हाँ, जहाँ चाकर चाकर बरा रांधवा हो। जहाँ बड़े बड़े हो। काया? हाँ वो। पड़ोसिन मन देखिस वो। हाँ। मोर व्यवहार ला सब खुश, सब खुश होगे। मैं कहा तो चले का? अइसे कहा। आई नहीं, सब खुश हो गे हमर व्यवहार ला देख के ता। हाँ वो। ये वो दमांद के हे, बेटी के हाली भाली बिदा करेन। हाँ। ये दे, सुघर घर में, हाँ। हाँ। लइका मन किथे, माँ, हमन ह घूमे ल जाबो, घूमे ल जाबो, किसे ना? हाँ। वो दे 5000 रुपया दे, अउ उही डहान ठेला डहान घूमे ल गे वो। कोन हे, बेटा सूरदास हे? सूरदास, हाँ। ठेला डहान घूमे ल गे? हाँ, 5000 रुपया दे, 5000 रुपया? हाँ, घूमे ल जाहूँ। ये बात तो सब बने करे ते सुशीला के माँ। हाँ। बाकी मोला एक बात समझ में नहीं आत हे। का बात हे? मोर बेटा आज तक घर से बाहर नहीं निकले हे। काबर? आँखी दिखते ते चारों खूंट ला घूम के आ जातिस, हाट बाजार ला घूम के आ जातिस, परिवार ला घूम के आ जातिस, सगा सोदर ला घर ला घूम के आ जातिस। अरे वो तो मोर रहत ले जीवन में घर के डोहरी ले बाहर नहीं गे हे। अउ ते कथस मैं 5000 रुपया दे हूँ। हमला किहिस वो। हाँ। हम जाबो किके ना, ले जा बेटा जा किके हम भेजेन। अइसे? हाँ। त कब के गे आज, कब के गे हे ते में वो? कब के गे हे ते, ये दे खाना उखाई तब की तई। काली गे हे त आजे गे हे? बाबू हे? हाँ? वो तो आज भी गिस वो। आजे गिस वो? हाँ। ते एक काम कर, मोर बर ते खाना पीना बना के रख, मैं लइका ल खोज के लात हूँ। भात ह माढ़े हे, बरा माढ़े, पूड़ी माढ़े हे। अइसे? घर बइठ, ये पोरसत हँव। ए सुशीला के माँ। हाँ। एक तो मोर अंधरा कर्मा मोर एक झन लइका हे। मैं जब कभी भी खाना खाओं, मोर बेटी बेटा तीनों झन संग में खाओं। मोला ओकर तोला का फिकर हे? हाँ, ओकर तोला का फिकर हे? वो तो मोला मालूम हे। हाँ। तोर रहत ले मोला कोई बात के चिंता फिकर नहीं हे। ये बइठ जोड़ी, ईमान से वो खाना खा ले, थोड़ा धूप धूप। ये सुशीला के माँ, मोला लइका ल खोज के आन दे। हाँ? साथ में बाप बेटा दोनों झन मस्त खा लेबो। ते घर में ते रांध गढ़ देस ना, ले ठीक हे, बढ़िया हे। मैं जात हूँ तुरंत अउ जल्दी आ। ये जल्दी आ। देखे मोर दाई ददा हो, का मैं जंगल गे हों, अभी तक मोर लोग लइका ह घर से बाहर आज तक नहीं निकलिस हे। अब एक थे दमांद आ रिहिस हे, वो ह अतना कन, अतना कन कुकरी पकाओं, अतना कन ये पकाओं कथे। चलो वहां तक ठीक हे, लेकिन मोर लइका ह आज तक घर से बाहर निकले, ओला 5000 दे हों अउ ठेला गे हे कथे। ये मोला बात ह थोड़ा से समझ में नहीं आत हे। मैं जब तक मोर लइका ला नहीं लाहूं, ओकर से मुलाकात नहीं होही, तब तक मोर मन नहीं माढ़े। मैं चलना चाहिए, मोर लइका ला देख के आना चाहिए। अरे ए मनोहर भाई। हाँ, का भैया? अरे हमर ये लइका ल देखेस का, सूरदास ल गा? हाँ, देखे बर तो देखे हँव। देखे हस? वो मन हा अपन कका घर डहर जात रहिस हे। अपन कका घर डहर गिस का? हाँ भैया। अइसे? हाँ। चलो, ठीक। हो सकथे त अपन कका घर होही, जा पता लगा। अइसे? हाँ। अरे वो पूछ, ओकर माँ कथे ठेला डहर जात हे अइसे कहिके, अउ 5000 पइसा दे हों अइसे कथे। अब ये तो ठेला मन ला सब पता कर डरे हों, कन्हो ठेला में दिखत नहीं हे। अउ ते बताथे तो सही बात हो सकथे। नहीं, नहीं, मैं जात देखे भैया उही डहर। अइसे? हाँ, अपन कका घर डहर गिस। तो ओकर कका घर चलना चाहिए मोर भाई घर। ये राम जी भाई नहीं हे का गा? या भैया, आ गेस गा? हाँ, आ गेंव भाई। हाँ, खुशी रह भाई, खुशी रह गा। का हाल चाल गा? बहुत दिन बाद दिखे हस। का करे भाई, जंगल झाड़ी कारोबार हे। हाँ। हे नहीं भाई, अब चार संगत में गे रहे हों। अच्छा। अब लकड़ी के कारोबार ल जानथस, जंगल डहर के बात ला। हाँ, हाँ। हे नहीं? तो बने बने निपटिस ना? हाँ, वो डहर सब बड़े बड़े निपटिस भाई। अच्छा। ये दे, अब उहाँ ले आ हों। हाँ। अब घर में आके देखथों त कन्हो एको झन नहीं रहिस हे। हाँ। कोन जनी का पड़ोसी घर बइठे के रहिस हे। हाँ। का वो कहीं गे रहिस होही ते। हाँ। आ हों देखथों लोग लइका एको झन नहीं दिखत रहिस हे। अच्छा। अरे मतलब पूछे हों। हाँ। ओकर माँ ल गा। हाँ, हाँ। लइका मन कहाँ दिखत हे, एको झन नहीं दिखत हे, ना सूरदास नहीं दिखत हे, ना बेटी सुशीला नहीं दिखत हे, अइसे कहिके। हाँ, हाँ। त वो कथे, अरे दमांद बाबू आ रहिस हे। हाँ। वो तेहू नहीं बतास मोला। हाँ। नानचुक में ओकर मन के बर बिहाव करे हों अइसे कहो, सही बात नहीं बता पा रहे हों मैं। हाँ, हाँ, हाँ। हे नहीं? आके लेगिस कथे दमांद बाबू गा। अच्छा, दमांद बाबू आ ठोक साड़ी, 350 छाया। अच्छा। वो सब चीज ले हंव, वइसे बतात रहिस हे। अइसे का? हाँ। त ट्रक में भरवा के लानिस होही वो। अब कोन जनी भाई काय में, सब घर में कोई चीज के कमी तो हे नहीं गा, बतात के हिसाब से वो ट्रक में भरवा के लाने होही। कहाँ वो हाथ में धर के होही सामान लगा। हाँ, त सूरदास कहाँ हे कहिथे? अच्छा, ओकर बाद ओला 5000 रुपया दे हंव, ठेला डहन जात होही कहिके। अच्छा, सूरदास ला 5000 दे हे, ठेला डहन जात हे कहिसे। हाँ, हाँ। अच्छा। अब ये चारों खूंट ठेला मन ला सब घूम डरे हंव मैं। हाँ। तब वो मनोहर भाई मिल गे। हाँ। मनोहर भाई ल पूछों, कस मनोहर भाई, हाँ। अरे हमर इहाँ लइका सूरदास ला देखेस का गा, अइसे कहिके। अच्छा। त वो मनोहर कथे, अरे नहीं गा, देखे बर देखे हंव। हाँ, हाँ। लेकिन वो अपन कका घर डहन गे हे, अइसे कहिके। अरे मोर घर नइ आय भइया, तोर लइका हे जी। तोरो घर नइ आय, कइसे गोठियाथस भाई? मोर घर नइ आय। पूछेस नहीं तोर बाई ल गा? अरे वो लोग पूछे होते तो ठेला डहन गे किहिस। अच्छा, 5000 दे के ठेला डहर भेजे ठेला डहर भेजे किहिस, हव। अरे भइया, हमन बहुत बड़े धोखा खा गेन। अइसे? हमन जे औरत ला घर के लक्ष्मी बन के रही, हमर घर ला संभालही कहिके लानेन, ओ हा कारी नागिन हे भइया। अउ वो टूरी आय पिटपिटी। हाँ। रेगड़ी मुही रहिस ते आज चिकना गे हे, अउ वो घर के मन दोनों के दोनों मालकिन बन गे हे। अच्छा। तोला बताहूं भइया, तोर सीना फाट जही। ये स्थिति करे सूरदास अउ सुशीला ऊपर। का वो 150 लुगरा ली, 150 साया ली, इतना मार पीट के निकाले भइया। लइका मन ला भाई? लइका मन ला भीख मांगे बर मजबूर कर दे वो लइका मन ला। वाह रे चंडालिन दुष्टिन। आज वो लइका मन ह कोनो जगह डूब के मरबो कहिके जात रहिस हे। हाँ। किस्मत से वो हॉस्टल में आ रहे। का करत भइया मन अतका दिन ले पता नहीं हे। अइसे ही के वो लइका मन ला पहुंचा ले भइया, मोर घर ना ले। दमांद बाबू आ रहिस हे, दमांद बाबू ला गाली दे दुआ के ओमन ला खेद दिस। दमांद बाबू तको का? दमांद बाबू ल भी गाली दे दुआ के खेद दिस। अब वो दमांद बाबू किस्मत से मोर घर आइस, तो किथे मोर नौकरी लग गे हे गा। हाँ। अब मोला दूसरा जगह डिप्टी में जाना हे। हाँ, हाँ। सुशीला ले लेगही, हाँ। लेगहूं कहिके। त भइया तोला बिना पूछे मैं सुशीला भेज परे हंव। इही गलती एक ठिक कर परे हंव भइया। अउ सूरदास ह आज भी मोर घर हे वो हा। अइसे हवे भाई? हाँ, लेकिन भइया, हाँ। ये लइका मन ला इतना तड़फा तड़फा के मारे हे दोनों झन। हाँ। तेकर सीमा नहीं हे। आज भइया मैं तोला बतात हंव, वो घर में वो नांगिन, वो पिटपिटी रही ना, तोर घर के सर्वनाश हो जही भइया, वो घर ले निकाल दे ओला। ते चिंता मत कर भाई। हाँ। अरे आज ओमन ला मैं छोटे से बड़े करे हंव, कतका दुख मैं हूँ सहे हूँ, मैं जानूँ मैं। हाँ, हाँ। है ना? हालांकि भगवान के दे हमर घर में कोई चीज की कमी नहीं हे। वो सूरदास ला, हाँ। जा बछरू धोकना लकड़ी चीर के मारे पीटे। अच्छा? हाँ। इतना तंग करे भइया। बाकी एक काम करे ते भाई राम जी। हाँ। अरे मैं तो करम के ओकर बाप हूँ। हाँ, हाँ। लेकिन ते धरम के ओकर कका वापस। हाँ। आज ते मोर उपस्थिति में बेटी के विदा कर दे। हाँ भइया। ये बहुत पुण्य काम करेस मोर भाई। हाँ भइया, तोला बिन पूछे तो कर देंव मैं, हाँ। काबर जरूरी रहिस कहिके। ए सूरदास, ए सूरदास, ए तोर बाबू आए बेटा। हाँ, तोर बाबूजी आगे बेटा, पाँव पड़ ले। ये दे दे। खुशी रह बेटा, खुशी रह बेटा। बेटा सूरदास, मैं तोला लेगे बर आहूँ घर का। हाँ। मैं घर में जा का करूँ बाबूजी? मोला तिहे काका खाना पीना तो मैं खुदे देत बाबूजी। ठीक है बेटा, अरे कोई बात नहीं, मैं नहीं देंव तो नहीं देंव, कम से कम ये तोर पूरा खाना पीना के पूरा देखभाल करिस हे। अब तो मैं तोर बाप आ गे हूँ बेटा, चल घर चलथन गा। ठीक है बाबूजी। भाई राम जी। हाँ। जब अतना ते बात ल बतात हस मोर भाई। हाँ, हाँ। लेकिन मोर साथ में तोला जाए पड़ही मोर भाई। अइसे का? हाँ। चल, चल, चल। चल। मोर संग चलो रे। मोर संग चलो रे, मोर संग चलो ना। मोर संग। मोर संग चलो रे, मोर संग चलो ना। मोर संग। गिरे थके हपटे मन, पाँव परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। भैया। हाँ। भौजी हा तो घर में नइ दिखत हे। नइ दिखत हे का? बला के लान ना। हाँ। ए, अब वो चंचल घर में हे, तइसे लागथे। हाँ, वो तो चंचल घर में हे गा। ए चंचल, ए चंचल, तोर सत्यानाश होय, उठ ना। कहाँ हे भौजी, कहाँ हे? हाँ, मैं आज सोनपैरी में जाबो, हाँ। त तुमन ला दोनों झन ला पुजवन दे बर उहाँ लेगहूँ कि का? हाँ, काबर गोर्रैया मानथे। हाँ। जंवारा बो, हाँ। मानत नहीं देवता। काला? तोला दोनों झन ला दूहूँ कि कहे बदे हमें। भैया, ओ तो भौजी हे, ले बात कर। ए सुशीला के माँ। हाँ, सुशीला के पापा। ते लइका ला का कहत रहे? 5000 दे हों, अउ ठेले डहन गे हे कहत रहे ते हा। हाँ। अउ का कहे ते हा? लइका के बिदा करे हस, दमांदारी से का का ले रहे ते हा वो? हाँ, वो हाँ। का का ले रहे सो? के हाल बतावा। नहीं, एक बार मैं का वो सुन लेतेंव कहत रहेंव मैं। आई, बात ला साफ बता, हाँ। तो वही। अउ काय बतावा तोला? अरे कुछ बात हम महू जल्दीबाजी में काहे लइका नहीं देखो तो महू कुछ बात ला ढंग से सुन नहीं पाए वो। कहीं खा पी के आवत हस का वो? मैं, हाँ, मैं है ना? तोला दोष लागत हे। मैं, हाँ। रोगी रोगहा तोला दुभराई। हाँ, हाँ, हाँ। रोगी रोगहा तो। इन पापनी हत्यारिन। अरे दुख देना रहिस ते तो मोला देना रहिस हे। काबर लाय त मैं तोला रहेंव मैं हा, है ना? आज मोर लइका का गलती करिस? आज ओला दर दर के ठोकर देस। अउ ते आज मोर लइका के ते बिदाई करे हंव कथस। का 100 ठोक साड़ी ले हंव कथस, 150 छाया ले हंव कथस। अउ का ले हंव कथस? कस रे दुष्टिन पापनी हत्यारिन। अरे तोर जइसे औरत ला चुलू भर पानी में डूब के। ए चंचल, मिर्चा भजिया खाबे? हाँ? मिर्चा भजिया खाबे का? किथों वो? हाँ। मिर्चा भजिया, मिर्चा भजिया। ये पेठा खाबे? हाँ, मैं खावा। अरे मिर्चा भजिया, अउ खाबे? हाँ। भैया, कमी मत कर। हाँ, कैसे लागत हे? तोर सत्यानाश हो। पापा। टंगिया, टंगिया, टंगिया निकाल। हाँ। तुम खेलो दुलरवा रनबाना रनबानो। तुम खेलो दुलरवा रनबाना रनबानो। दुलरवा रनबाना रनबानो। तुम खेलो दुलरवा रनबाना रनबानो। रनबाना रनबानो। तुम खेलो दुलरवा रनबाना रनबानो। तुम खेलो दुलरवा रनबाना रनबानो। कैसे लागत भौजी? सुशीला के पापा, तैं मोला काबर मारत हस जोड़ी? ये हाँ। हाँ। मार। आओ मार। घेंच ला दबा देन, जल्दी मर जही। तोरे सत्यानाश होय हो। ये मोर स्वामी। ए मोर स्वामी। ओ निस दिन पूजा ला करिहाँ, सदा तोर पाँवे ला परिहाँ, चरण के दास बना दे हो। Hello, hello. हेलो, हेलो, हेलो। सेवा ला करिहौं। ना मोरे दाई मालिक, नहीं हे मोरे दादा, ना मोरे ना मोरे दाई मालिक, नहीं हे मोरे दादा, नहीं हे मोरे भाई। देखे मोला तारी लेबे तैं गोसैया। कोटिना के पसिया ला देके मोला तारी लेबे तैं गोसैया। पाँच मुठा माटी ला दे देबे मालिक, एक मुठा माटी ला मोला। पाँच मुठा माटी ला दे देबे राजा, ओतके के आशा हे मोला। ओ निस दिन पूजा ला करिहौं, सेवा ला करिहौं, चरण के दास बना ले हो। ए मोर स्वामी, ए मोर स्वामी, ओ निस दिन पूजा ला करिहौं, सदा तोरे पाँवे ला परिहौं, चरण के दास बना ले हो। ए मोर स्वामी, ए सुशीला। सुशीला के बाबू। तोर बाबू आगे तइसे लागथे, पूजा पाठ होत होही, जंगल ले आगे होही तइसे लागथे। चल तो घर जाथन। अब मारे ल धरिस बाबू। बाबू, मोर से गलती होगे। माँ ला माफ कर देंव मैं। हाँ बाबूजी। अरे सूरदास। बेटा। हाँ। जतका सजा देना रहिस हे। हाँ। ओतका सजा दे डरेस बाबूजी, अब माफ कर दे बाबूजी। सूरदास, हाँ बाबूजी। बेटी सुशीला, अरे तुंहर जगह मोला जो भी तकलीफ दे देतिस, मैं आज सहि जातेंव। आज एकर सब चीज ला मैं माफ कर देतेंव। आज तुमन ला मोर घर हाजिरी में इतना तुमन ला दुख दे हे, दर दर के ठोकर दे हे, घर से तुमन ला निकाल के भीख मंगवाय हे। मैं कइसे माफ कर देंव बेटी मैं हा? अरे सूरदास। तिलक बाबू, मैं अपन समझेंव पर के बिना समझे तिलक बाबू। अरे चुप रे बेशरम। अरे शरम आना चाहिए तोर जइसे औरत ला। सुशीला के बाबू या, अब मारे के बेर। हाँ, सुशीला के बाबू याद आथे। तोला ओतका कन मारिस तभो तोर सुसु नी मुताइस रे। हैं? मारिस ते मारिस, महतारी हे कका। या। बाकी तहूँ मन तो सजा दे। अच्छा। मतलब माफ कर रहे तुंहर के से। हाँ कका। हमन तो टंगिया म काटबोच कहिके सोचे रहे। काय बेटा? माफी दे दे बाबूजी। माँ ला माफी दे दो। मिर्गी आवत का रे? हाँ। तोर दाई ल मिर्गी आथे का टूरी? पहिली ल बताय रहिते त बना के नी लाने रहेतेन। त कइसे झचकत हे? तोर सर्वनाश। हाँ, कइसे लागत भौजी? बने लागत हे। हाँ, बने लागत हे, हाँ। ठीक हे बेटा सूरदास, ते मोला एकर गलती ते माफ करे कहत हस। अरे मैं माफ काय करहूँ बेटा, आज ये चार समाज हे, जतना गलती करे ते सब झने दाई ददा भाई बहिनी मन पूरा नजर भर देखे। अरे ये माफी ले मैं का देहूँ? अरे चार झन बइठे दाई ददा भाई बहिनी मन ला, अरे ओकरे शरण में जाए अउ ओकरे मन से माफी ले मांगे, ओ मन यदि माफ कर दिस त मोर डाहर ले माफ हे बेटा। समझे बेटा। माँ, जौन होय, माँ। हाँ बेटा, तोला मैं दर दर ठोकर दे, हाँ बेटा। हाँ, माँ। मोर हीरा बेटा। माँ, मैं वो चीज ला मैं भूल गे हँव, माँ। हाँ बेटा। ये दाई, ये भाई बहिनी मन से, ये अपराधी चंडालिन से गलती हो गे होही। मैं ये सब के पाँव परत हँव, अर्जी करत हँव, बिनती करत हँव। आज ले मैं अइसन गलती नइ करँव। मोला माफी दिया। देखो दाई हो, महूँ हा अपन बहिनी ल बहिनी नइ समझेंव, अपन भाई ल भाई नइ समझेंव, अपन महतारी ल महतारी समझेंव। अउ ओला मैं दर दर के ठोकर देहूँ दाई हो। कोनो घर अइसने दाई दू झन होही, तेकर लइका होही, ओला कभी भी मत सताओ, मैं माफी मांगत हूँ दाई हो। हेलो। ये तो होइस हमर छत्तीसगढ़ी नाच पार्टी माँ के ममता, जो हमर ये पार्टी के शीर्षक हे, ओकर आज मौसी माँ के कहानी आप मन के बीच में रखेन। हमर कलाकार मन से कोई भी प्रकार के गलती होइस होही, ओला अपन लइका समझ के माफी दुहू। और हमर ए कॉमिक ला इही तीर ले समाप्त करत हन। आओ, आप मन ला एक दो गाना के बाद ए कार्यक्रम से हमन विदा लेना चाहबो। आइए, आप लोगों के सामने एक दो गाना प्रस्तुत करते हैं। बोल दुर्गा मैया की जय। जय। सुनता में सबो के बनथे, सुनता में सबो के बनथे, अउ बिनता में सिराथे आ। का जाही बिगाड़ू कुमन के, बनत ला बिगाड़थे। का जाही बिगाड़ू कुमन के, बनत ला बिगाड़थे गा। सुनता में सबो के बनथे। स्वर्ग से सुंदर, सपनों सा प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा अमर रहे ये जग में हम सभी का प्यार। कभी ना प्यार न टूटे, किसी का घर द्वार न टूटे, हमारा प्यार न टूटे, कभी घर द्वार न टूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा अमर यूं रहे ये जग में हम सभी का प्यार। कभी ना प्यार न टूटे, कभी घर द्वार न रूठे। कभी ना प्यार न टूटे, कभी घर द्वार न रूठे। किसी का प्यार न टूटे, किसी का घर द्वार न लूटे। किसी का प्यार न टूटे। छूटे, किसी का घर द्वार। करमा सुने ला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। करमा सुने ला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। करमा सुने ला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। ये करमा सुने ला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। नइ दिखे रुख राई, नइ दिखे गाँव गंवरा, नइ दिखे रुख राई, नइ दिखे गाँव गंवरा। खोजते खोजते चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। ए, चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। पाना पटेरा मा मन बाढ़े हे। पाना पटेरा मा मन बाढ़े हे। हमर करमा नाचे मा हमर मन बाढ़े हे। करमा नाचे मा हमर मन बाढ़े हे। धान रे कटोर चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। करमा सुने ला चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। करमा सुने ला चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। करमा सुने ला चले आबे गा, करमा मा तहूँ ला मिला लेबो। कोयली के बोली मा मन तो नइ माने वो, कोयली के बोली मा मन तो नइ माने वो। आमा के छाँव मा चिरई चले आबे वो। आमा के छाँव मा चिरई बोली मा, कोयली के बोली मा, मन नइ तो माने आ। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। कंचन कस काया बर हीरा कस जनम गवाए हो। कंचन कस काया बर हीरा कस जनम गवाए, हीरा कस जनम गवाए। जुआ कस दाव मा चिरई चले आबे रे, जुआ कस दाव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा, कोयली के बोली मा, मन नइ तो माने आ। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे ओ। छाँव चिरई चले आबे ओ, आमा के छाँव चिरई चले आबे ओ। तोरी मोरी मया करेला चानी टुरा रे, तोरी मोरी मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। नइ छूटे मया के गठान, नइ छूटे मया के गठान, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। चना रे भाजी चरोटा चिखला, चना रे भाजी चरोटा चिखला, नींद नइ आवे बैरी परे पूछना, नींद नइ आवे बैरी परे पूछना। सावन पानी भादो धान, सावन पानी भादो धान, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी। तोर गीत गाना, सच्ची नाचे बर आस हूँ। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके सबो मिला। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके सबो मिला। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके माई पीला। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके सबो पीला। हे डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाए रे, मिलके माई पीला। गुड्डू के पापा आहे पलना झुलाए बर। गुड्डू के पापा आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, झुलना झुलाए बर। मंगल गाए बर हो, मंगल गाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। अरे आके पइसा धरा दिही का, अउ नोनी बाबू ला धरा दिही का। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा। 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 गुड्डू के दादा आहे पलना झुलाए बर। गुड्डू के दादा आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, झुलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, झुलना झुलाए बर। झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तरोई रे भाई। झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही रे भाई, राजा झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही रे फूल, राजा झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई, गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई। झुमकी तो रोही गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई, झुमकी तो रोही गोंदा फूल केरा बारी मा, झुमकी तो रोही रे भाई। नहीं, नहीं ना, कहीं नहीं। हाँ, जेकर कार्यक्रम के उपलक्ष्य में हमन आए हन, वो नान्हे से बच्चा के, का नाम हे? लभ्यांश साहू, आप ला बड़ा मंगल हो, आपके उम्र दीर्घायु हो, यशस्वी हो, यही हमन हा, हमन नाचा टीम के ओर से सब आशीर्वाद देथन। बोले दुर्गा मैया की जय। हाँ, ये छोटी सी नन्ही हे ज्ञानवी। अच्छा, ग्राम करेला, दुर्ग जिले निवासी, जे रानीतरी के पास में हावे। आप ला भी, आप भी दीर्घायु हो, यशस्वी हो। अब मोला जान दे संगवारी, मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला आधा रात को मोला, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। जान दे संगवारी। गांव भर के सब मनखे।